20 जोडी फाल्यांच्या दिसा लग्नाची दिसा एक वडटा आनी हाका तयार जावन हांगासर मुक्तनीची आमचे इश्ट मित्र आनी तशेंच धार्मीक भयणी हांगासर आसा सबार जाण आयल्यात ह्या कार्याक तांची काणीक आनी तशेंच आदार दिवच्या खातीर ह्या सर्वांचेर तुजो विस्तार आशिर्वादां घाल आनी तशेंच तांकां तुज्या आशिर्वादांनी भर तांच्या कुटुंबाचेर तुजी विस्तार आशिर्वादां घाल आनी सांगात आस हें कार्य बऱ्या रितीन जावच्या खातीर तुजो आशिर्वाद आमच्या समेस्तांचेर वरपूण आमी मागता हे मागणें आमी तुका भेटयता सोम्या तुज्या नांवी जो जियेताय आनी राज करताय ससनाच्या ससनाक सर पदवेदार देव बाप आनी पूत आनी पवित्र आत्मो तुमचेर आशिर्वाद घालूं आमीन.
तर दया करून तुमची नांवां थंय बरयात आनी थंयच रावात साक्षीदार ಹಿಂದೂ ಮದುವೆಗೆ ಸಂಸ್ಕಾರ ಕಾರ್ಯಕ್ಕೆ ಸಾಕ್ಷಿದಾರರು ಸಂಭ್ರಮ बांधले होते आठवासन सिनेम पावला देव म्हणे करो एवढे की सकाळ भितर यांचे बरे तुम्ही ओ ए सर्वांनी भीतर ए हे घरच्याच म्हणे होय म्हणतात का ओची सभा राहिल्यात देव बरे करो आणि लांब ओच्यांचो पुरशाव होय गे भारी बरे झाले आमका येऊन येऊन बरे सांगल्यार ते आयवन आणि इंटरला काल बरे करून दवरला तुमकां कशे येवेत आमच्या भाद्रवांची मिनात भारी असा होय होय सगळं तसा नाही आमकाय वय वय आमका वाट दितली कष्टांची बघून
हा. ही वाट बरेकन स्वर्ग राहिला होय गे सांत अंतोनीच्या आश्रयाच्या भितर येऊच्या म्हणल्यार एक बारीक खुशी झाली आमच्या भाद्रबाच्या मोहन असा गे आमच्या त्या साईडी असं दर्या असा गे त्या दर्यावरील उदार होय विशाल मनाच होता भाद्र्या ओ, दर्यो म्हणटा आवड असायलो सात दर्या दिशिलो एकलो मोनी सायला हा आमचो खूप पात्र घेऊन गेलो असलं बोल. हबीबीन गोड दान दिला कार्य सगळे गोड जाऊन दे म्हणून होय गे भारी उदार मोनाचा दाणींचे गोड गोड मोनाचे गोड ये हा होय गे सगळे कार्य बऱ्या तऱ्हेने जाऊन दे म्हणून गोड दान दिला या मुसान नाही होय गे देव बरे करू देव बरे करू काय Mic check number 10. शक्कर नाहीये गोड सांगा ही बासन असते नसं भारी बंग झाले होय मग गे. आमचं कुंपाद्री किल्ले वाढ देत हा दिले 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 आहे Mic check number कोणे कोणे 12. खंची उंदन खंची चूर किती करीमेन. ओची दान दिल्या म्हणून आमचं कुंपाद्रे बरेकन सांगतो Check. आमका ती नावा जाय बोलाय गे पोरवा तांच्या घराक आधार असतात आम्ही तांका फाटी ओजी बांधून का सांग नंतर तरी आमच्या राग करतात बोलाय गे ती ओजी कोणाची म्हण सोडाल करणं त्यांची नावा त्यांची कसली ओजी म्हणून सांगणार बरे असले Number 14. आमचं कुंपाद्री भयंकर एक तालंतवंत मनीस होय गे हे किती म्हणतात हे तो असा बळा हे आमच्या खासदारांनी कार्यानी पोदा नास ना जाल्यार बोर नाही होय तसे आमच्या कुंपाद्रीक नास पोदा बरं जायचे ते मालगाड्याचे म्हणजे येस येस तो 15 रुपये सांगतो जाय. कुंपाद्री ओजे देवांचे पोर अले कुंपाद्री म्हणता वजे एक देऊ मुड्याक यस म्हणे हात देऊन सो हा तुम्ही एक येऊन मुड्याक हात देऊन वजे देऊन गेलेले आमची मुनशा तकली आत लांब वाट वजे याड नाही ओजी बरं देवांची बोल सगळं साईडी ओजी देवा ओजी देवा तुमका नासो का एका साईडी ओजी दोरा येस मोन्या एक विनंती तो दुकोर एक मुखार गेल्या बरं आलो तुकोरीलो मुकर वर आता आणि दुकोर इलो सोडतात की कोणाक नासू मोन असा दय कर मुखार येऊन नाश येतात जाय आमचे मनुष्य नासो घातली पुरा मुखार नासच्या मारा गाणे गे साडी कशी सुटाचे मकीर कलता आमचे सांगता ओचे आठ नाही इल्या निल्लेशे मुखार येऊनचे ना सांगू होय भोबळी आणि स्टँडली मामाची नेंडली दीना बाईचे आवळे आणि ग्रेटा बाईचे कुवाळे रोनाल्ड मामाची बोकला बाईचे भोबळी आणि स्टँडली मामाची नेंडली दीना बाईचे आवळे आणि ग्रेटा बाईचे कुवाळे रोनाल्ड मामाची बोकला मंगळूरंगम तसा आज सांतंतो नसऱ्यात आज रोज आयनात पळे रास आसात गोवियोवीस एल्विन मामाचे तेंडी आणि फिलिप मामाचे वांगे शांतीबाईचे लिंबे आणि आयरीन बाईचे आंबे विजय मामाचे केळी एल्विन मामाचे तेंडी आणि फिलिप मामाचे वांगे शांतीबाईचे लिंबे आणि आयरीन बाईचे आंबे विजय मामाचे केळी तसा आज सांतंतो नसराज रोजे आयलात कोळे रास आसात गोवियोवेस छायनाबाईचे मोगे आणि मोनाबाईचे दुधी डोनाल्ड मामाचे आंबडे आणि आशाबाईचे बोंडे जगदीश मामाचे बिंडा छायनाबाईचे मोगे आणि मोनाबाईचे दुधी डोनाल्ड मामाचे आंबाडे आणि आशाबाईचे बोंडे बॅप्टिस्ट मामाचे बिंडा मंगळूरन गम्मत तसा आज
ओजे आयल्या तुकोळे रास रंगो आसा तुगो वेस जॉन मामाचो दुकर आणि कर्नन मामाचो बकरो रोहन मामाची एक फुला आणि लिओ बायची तांतया अंतोन मामाचे नात जॉन मामाचो दुकर आणि कर्नन मामाचो बकरो रोहन मामाची एक फुला आणि लिओ मामाची तांतया अंतोन मामाचे नात अंगलुरान गम्मत असा आज शांतांतून असल्यात आज रोस ओजे आयल्या तुकोळे रास रंगो आसा तुगो वेस सेबेस्टियन मामाची पेंडे आणि ऑलविन मामाचे वांगे शांतीबाईचे लिंबे आणि मेलविन मामाचे आंबे विन्सेंट मामाची केळी सेबेस्टियन मामाचे पेंडे आणि ऑलविन मामाचे वांगे शांतीबाईचे लिंबे आणि मेलविन मामाचे आंबे विजय मामाचे तांदूळ अंगलुरान गम्मत असा आज शांतांतून असल्यात आज रोस ओजे आयल्या तुकोळे रास रंगो आसा तुगो वेस
ಹರುಷದಿಂದ ಕರ್ತನನ್ನು ಹಾಡ ಬನ್ನಿರಿ, ಹರುಷವೀವ ಯೇಸುವನ್ನು ಕೂಡಿ ವಂದಿಸಿ. ಹರುಷದಿಂದ ಕರ್ತನನ್ನು ಹಾಡ ಬನ್ನಿರಿ, ಹರುಷವೀವ ಯೇಸುವನ್ನು ಕೂಡಿ ವಂದಿಸಿ. ಪರಮದೇವ ಏಕದೇವ ನಮ್ಮ ಕರ್ತರು, ಕರುಣೆ ತೋರಿ ಭಕ್ತ ಕಾವ ಶಕ್ತ ದೇವರು. ಕರುಣೆ ತೋರಿ ಭಕ್ತ ಕಾವ ಶಕ್ತ ದೇವರು. ಹರುಷದಿಂದ ಕರ್ತರನ್ನು ಹಾಡ ಬನ್ನಿರಿ, ಹರುಷವೀವ ಯೇಸುವನ್ನು ಕೂಡಿ ವಂದಿಸಿ. ಹರುಷದಿಂದ ಕರ್ತರನ್ನು ಹಾಡ ಬನ್ನಿರಿ, ಹರುಷವೀವ ಯೇಸುವನ್ನು ಕೂಡಿ ವಂದಿಸಿ. ಸಕಲ ಸೃಷ್ಟಿವಾದಿನಿಂದು ನಿಮ್ಮ ನಾಮವ, ಅಖಿಲ ಲೋಕ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಹಾಡಿ ಸಾರುವುದು. ಅಖಿಲ ಲೋಕ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಹಾಡಿ ಸಾರುವುದು. ಹರುಷದಿಂದ ಕರ್ತರನ್ನು ಹಾಡ ಬನ್ನಿರಿ, ಹರುಷವೀವ ಯೇಸುವನ್ನು ಕೂಡಿ ವಂದಿಸಿ. ಹರುಷದಿಂದ ಕರ್ತರನ್ನು ಹಾಡ ಬನ್ನಿರಿ, ಹರುಷವೀವ ಯೇಸುವನ್ನು ಕೂಡಿ ವಂದಿಸಿ. ಪರದ ದೂತ ವೃಂದವೆಲ್ಲ ನಿಮ್ಮ ರಾಜದಿ, ನೆರೆದು ಗೀತೆಯನ್ನು ಹಾಡಿ ನಲಿಯುತ್ತೀರ್ಪವು. ಹರುಷದಿಂದ ಕರ್ತರನ್ನು ಹಾಡ ಬನ್ನಿರಿ, ಹರುಷವೀವ ಯೇಸುವನ್ನು ಕೂಡಿ ವಂದಿಸಿ. ಹರುಷದಿಂದ ಕರ್ತರನ್ನು ಹಾಡ ಬನ್ನಿರಿ, ಹರುಷವೀವ ಯೇಸುವನ್ನು ಕೂಡಿ ವಂದಿಸಿ. ಇನ್ನು 5 ಸಾಕ್ಷಿಗಳು ಬರಬೇಕಾಗಿದೆ. ದಯಮಾಡಿ
ನಿಮಗೆ ಕಾದಿರಿಸಿದ ಕುರ್ಚಿಗಳ ಮೇಲೆ ಬಂದು ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿ. ಹಾಲ್ನ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ನೀವು ನಿಮ್ಮ ಹೆಸರನ್ನು ದಾಖಲಿಸಿ ಮುಂದೆ ಬರಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. 5 ಸಾಕ್ಷಿಗಳು, 5 ಕಪಲ್ಸ್ನವರ ಸಾಕ್ಷಿಗಳು ಈಗಾಗಲೇ ನಮಗೆ ಇಲ್ಲಿ ಬರಲಿಲ್ಲ. ಎಲ್ಲಿದ್ದರೂ ಇಮಿಡಿಯೇಟ್ಲಿ ಅವರು ರಿಜಿಸ್ಟ್ರೇಷನ್ ಕೌಂಟ್ರಿಗೆ ಹೋಗಿ ನಿಮ್ಮ ದಾಖಲಾತಿ ಮಾಡಿ ನಿಮಗೆ ಕಾದಿರಿಸಿದ ಚೇರ್ನಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಳ್ಳಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿಸುತ್ತೇವೆ. ತನುಮನವ ಅರ್ಪಿಸುವೆ ದೇವಾ, ಸ್ವೀಕರಿಸಿ ನೀ ಹರಸು ದೇವಾ. ತನುಮನವ ಅರ್ಪಿಸುವೆ ದೇವಾ, ಸ್ವೀಕರಿಸಿ ನೀ ಹರಸು ದೇವಾ. ಸ್ವಯಂ ಸೇವಕರು ದಯಮಾಡಿ ಇಲ್ಲಿ ಕೇಳಿ. ಮೊದಲು ನಾನು ಪುನಃ ಒಂದ್ಸಲ ಬರುವುದಿಲ್ಲ. ನೀವು ಇದ್ದಂಥ ಆ ಬ್ಲಾಕ್ನಲ್ಲಿ ಯಾರೆಲ್ಲ ಬಂದು ಕೂತ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ ಮಾಸ್ಕ್ ಹಾಕಲಿಕ್ಕೆ ಹೇಳಿ ಅವರಿಗೆ. ನಾನು ಪುನಃ ಬಂದು ಅನೌನ್ಸ್ ಮಾಡುವುದಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಸ್ವಯಂ ಸೇವಕರು ದಯಮಾಡಿ ಕೇಳಿಕೊಳ್ಳಿ. ನಿಮ್ಮ ಬ್ಲಾಕ್ನಲ್ಲಿದ್ದಂಥ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಕೆಳಗೆ ಇಳಿದು ಬಿಡಿಸಬೇಡ. ಹೀಗೆ ಜಾಸ್ತಿಯಾಗಿ ಇದು ಮಾಡ್ತಾರೆ. ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪೂರ್ಣವಾಗಿ ಹೀಗೆ ಮಾಸ್ಕ್ ಹಾಕಿ ಕೂತ್ಕೊಳ್ಬೇಕು. ನಿಮ್ಮ ಬ್ಲಾಕ್ನಲ್ಲಿದ್ದಂಥ ಜನರಿಗೆ ದಯಮಾಡಿ ತಿಳಿಸಿ. ಮತ್ತೆ ಸಾಕ್ಷಿಗಳು ಇನ್ನು ಯಾರು ಬರಲಿಕ್ಕಿದ್ದಾರೆ ಅವರು ಈಗಲೇ ಮುಂದಕ್ಕೆ ಬಂದು ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿ. ಗರ್ಭದಲ್ಲಿ ನನಗೆ ಜ್ಞಾನ ಬುದ್ಧಿಯ
ತಂದೆ ತಾಯಿ ನೀನು ಕೊಟ್ಟ ಕೊಡುಗೆ ದೇವಾ, ಬಂಧು ಬಳಗವೆಲ್ಲ ನಿನ್ನ ಪ್ರೇಮ ದೇವಾ. ನನ್ನದಾಗಿ ನನ್ನಲೇನು ಇಲ್ಲ, ಸರ್ವವೂ ನೀ ಕೊಟ್ಟ ದಾನ. ನಿನ್ನ ಕೃಪೆ ಸಾಕು, ಹರಸು ಯೇಸುದೇವಾ. ನಿನ್ನ
मोगाचनो देव बरो दीस दिव तुमकां शुभेच्छा म्हणून मागता. थोड्या सगळ्यांनी हांगासर केमिसाचें बलिदान प्रारंभ जाता. थंयसर कोणी आसा जाल्यार भायर या मटवाच्या बायल्यान खंयसर आसा जाल्यार तुमी मुखार भितर येवचे आनी तुमची बसका तुमी घेवची आनी मिसाच्या बलिदानाक आमी ಅರಿಯೇಕ್ಲಾನಿ ಆಯ್ತಿ ಜಾವಂಚಿ. ಪ್ರಿಯರೇ, ಇನ್ನು ಕೆಲವೇ ಗಳಿಗೆಯಲ್ಲಿ ಈ ಬಲಿಪೂಜೆಯನ್ನು ನಾವು ಪ್ರಾರಂಭಿಸಲಿಕ್ಕಿದೆ. ಆದ ಕಾರಣ ತಾವು ಎಲ್ಲಿಯಾದರೂ ಇದ್ದಲ್ಲಿ ಈ ಮಂಟಪಕ್ಕೆ ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಆಸನರಾಗಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ನಾನು ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ. मोगचनो देव बरो दीस दिवन तुमकां सुमेस्ता म्हणून मागता. सांतोनीच्या आश्रयाच्या शतमोनोत्तर रुपयोत्सवा जुबलेवाच्या उगडासाक हांगासर आसा केल्ल्या सामुहीक काजारांच्या संभ्रमाक तुमकां सर्वांक मोगाचो मानाचो स्वागत.
आईच्या संभ्रमाच्या संभ्रमिक मिसाच्या बलिदानाचे प्रधान सेवक अधिक मानाधिक दोतोर फ्रान्सिस सेराओ बाप शिवमोग्गा दिएसीचे गोळी बाप तांकां आणि हांगासर जमलेल्या सर्व याजकांक धर्मीक भाव भयणीक खाजारी सोड्यांक तांच्या कुटुंबाच्यांक आणि मोगाच्यांक धानींक आणि सर्व अभिमानीक मोगाचो आणि मानाचो स्वागत म्हणटा. आज कर्नाटकाच्या विविध दिएसीजावन 20 जोडी लग्न बांधांत एकवटात आणि तांच्या कुटुंब जिविताची सुरवात करतात. त्या देखून आयच्या देवस्तुते वेळार सगळ्यांक समजोवच्या उद्देशान कोंकणी आणि कन्नड भाशेचो आमी उपयोग करता. आज एक वासाप आणि वांजलाचे वासाप आसतले. आयचो प्रसंग कन्नड भाशेंत आसतलो. त्या देखून आमी एकल्यांनी आणि प्रत्येक जावन नव्या खाजारी जोड्यांनी भक्तीपणान ह्या मिसाच्या बलिदानांत वांटेली जावंक हांव तुमकां उलो दितां. ಪ್ರಿಯರೇ, ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಈ ಶುಭ ದಿನದ ಶುಭಕಾಮನೆಗಳನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ಸಂತ ಅಂತೋನಿ ಆಶ್ರಮದ ಶತಮಾನೋತ್ತರ ಬೆಳ್ಳಿ ಹಬ್ಬದ ಪ್ರಯುಕ್ತ ಇಲ್ಲಿ ಆಯೋಜಿಸಿದ ಸಾಮೂಹಿಕ ವಿವಾಹ ಸಂಭ್ರಮಕ್ಕೆ ಹಾಜರಿರುವ ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಹಾರ್ದಿಕ ಸ್ವಾಗತ. ಹಿಂದಿನ ಈ ಸಂಭ್ರಮದ ಬಲಿಪೂಜೆಯನ್ನು ಪ್ರಧಾನ ಸೇವಕರಾಗಿ ಅರ್ಪಿಸಲು ನಮ್ಮೊಂದಿಗಿದ್ದಾರೆ ಶಿವಮೊಗ್ಗ ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯದ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಅತಿ ವಂದನೀಯ ಡಾಕ್ಟರ್ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಸೆರಾವರವರು. ಅವರಿಗೆ ಹಾಗೂ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಎಲ್ಲ ಧರ್ಮ ಗುರುಗಳಿಗೆ, ಕನ್ಯಾ ಭಗಿನಿಯರಿಗೆ, ನವ ವಧುವರರಿಗೆ, ಅವರ ಕುಟುಂಬದ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರಿಗೆ, ಉದಾರ ಮನಸ್ಸಿನ ದಾನಿಗಳಿಗೆ ಹಾಗೂ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಆಶ್ರಮದ ಎಲ್ಲ ಹಿತಚಿಂತಕರಿಗೆ ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕ ಗೌರವದ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ಇಂದು ಕರ್ನಾಟಕದ ವಿವಿಧ ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯಗಳಿಂದ 20 ಜೋಡಿಗಳು ವಿವಾಹ ಸಂಸ್ಕಾರದಲ್ಲಿ ಒಗ್ಗೂಡುತ್ತಾರೆ. ಆದುದರಿಂದ ಇಂದಿನ ಈ ಬಲಿಪೂಜೆಯ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಅರ್ಥವಾಗುವಂತೆ ಕೊಂಕಣಿ ಹಾಗೂ ಕನ್ನಡ ಭಾಷೆಯ ಉಪಯೋಗವನ್ನು ನಾವು ಮಾಡುತ್ತೇವೆ. ಇಂದು ಕೇವಲ ಒಂದೇ ವಾಚನ ಮತ್ತು ಶುಭ ಸಂದೇಶವಿರುವುದು. ಇಂದಿನ ಪ್ರವಚನವು ಕನ್ನಡ ಭಾಷೆಯಲ್ಲಿ ಇರುವುದು. ಆದುದರಿಂದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಪ್ರತ್ಯೇಕವಾಗಿ ವಿವಾಹ ಸಂಸ್ಕಾರದಲ್ಲಿ ಒಗ್ಗೂಡುವ ನವ ವಧುವರರು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಈ ಬಲಿಪೂಜೆಯಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಪ್ರಾರ್ಥಿಸಲು ನಾನು ವಿನಂತಿಸುತ್ತೇನೆ. ಈಗ ನಾವೆಲ್ಲರೂ ಈ ಬಲಿಪೂಜೆಯನ್ನು ಅರ್ಪಿಸಲು ಸಿದ್ಧರಾಗೋಣ. ಆದ ಕಾರಣ ನಾನು ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸುತ್ತೇನೆ, 1 ನಿಮಿಷ ಮೌನವಾಗಿದ್ದು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಕಣ್ಣುಗಳನ್ನು ಮುಚ್ಚಿಕೊಳ್ಳೋಣ. ಈ ಬಲಿಪೂಜೆಯನ್ನು ಅರ್ಪಿಸಲು ಪ್ರತ್ಯೇಕವಾಗಿ ಈ ನವ ವಧುವರರಿಗೋಸ್ಕರ ನಾವು ಇಂದು ಪ್ರಾರ್ಥಿಸಲಿಕ್ಕಿದೆ. ಆದುದರಿಂದ ಈ ಪವಿತ್ರ ಪೂಜೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಪಾಲ್ಗೊಳ್ಳಲು ನಮ್ಮನ್ನೇ ನಾವು ಸಿದ್ಧರಾಗಿಸೋಣ. ಆದ ಕಾರಣ 1 ನಿಮಿಷ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಕಣ್ಣುಗಳನ್ನು ಮುಚ್ಚಿಕೊಂಡು ಈ ಬಲಿಪೂಜೆಗೆ ಮೌನತೆಯಿಂದ ಕುಳಿತುಕೊಂಡು ನಾವು ಸಿದ್ಧರಾಗೋಣ. मोगचनो आता थोड्याच घडयेनी हांगासर बँडा सांगता आईची लग्नांत एकवटची नवी जोडी ह्या जाका बराबर हांगासर मुखार येतात वेदेसशी आणि तांचो जागो घेतात. तवळ आमी उबे रावन प्रवेश गीत गावचे तेदो पर्यंत बसून ह्या मिसाच्या बलिदानाक आमी तयार जावया. ಇನ್ನು ಕೆಲವೇ ಗಳಿಗೆಯಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ವಾದ್ಯದೊಂದಿಗೆ ನಮ್ಮ ನವ ವಧುವರರು ಈ ವೇದಿಕೆಯತ್ತ ಮುಂದಕ್ಕೆ ಬರುತ್ತಾರೆ ಮತ್ತು ತಮಗೆ ಇಲ್ಲಿ ಸಿದ್ಧರಾಗಿಟ್ಟಿದ್ದಂಥ ಆ ಆಸನದಲ್ಲಿ ಅವರು ಆಸೀನರಾಗುತ್ತಾರೆ. ಆದ ಕಾರಣ ಅವರು ಮುಂದಕ್ಕೆ ಬರುವಾಗ ನಾವೆಲ್ಲರೂ ಎದ್ದುಕೊಂಡು ನಾವು ಗೀತೆಯನ್ನು ಆಡುವುದು. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಸ್ಪಾನ್ಸರ್ ದಾನಿಗಳು ಎಲ್ಲಿಯಾದರೂ ಇದ್ದರೆ ಅವರು ಮುಂದಕ್ಕೆ ಬಂದು ನಿಮಗೋಸ್ಕರ ಇಲ್ಲಿ ಇಟ್ಟಂಥ ಆಸನಗಳನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕಾಗಿ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ನಾನು ವಿನಂತಿಸುತ್ತೇನೆ. आयच्या कार्याचे दानी स्पॉन्सर काही सरास जाल्यार तुम्ही मुखार येवन तुमकां अमानत करून दवरली बसका तुम्ही घेजय म्हणून तुमचे लागीं उपकार मागता.
मोगचनो सर्व आम्ही उभे राहूया. प्रवेश गीता संगी नव्या जोड्यांक हांगासर ह्या मटवाक आम्ही स्वागत करूया आणि अमिसाच्या बलिदानाक आम्ही आयती रावया. ನಾವೆಲ್ಲರೂ ಎದ್ದು ನಿಂತು ಈ ಪ್ರವೇಶ ಗೀತೆಯ ಮುಖಾಂತರ ನವ ವಧುವರರನ್ನು ಈ ಮಂಟಪಕ್ಕೆ ಸ್ವಾಗತಿಸೋಣ. ಅದರ ಮುಖಾಂತರ ಈ ಬಲಿಪೂಜೆಯಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಭಕ್ತಿಪೂರ್ವತೆಯಿಂದ ಭಾಗವಹಿಸೋಣ. ಹರ್ಷದಿಂದ ಕರ್ತರನ್ನ ಹಾಡ ಬನ್ನಿರಿ, ಹರ್ಷವೀವ ಯೇಸುವನ್ನು ಕೂಡಿ ವಂದಿಸಿ. ಹರ್ಷದಿಂದ ಕರ್ತರನ್ನು ಹಾಡ ಬನ್ನಿರಿ, ಹರ್ಷವೀವ ಯೇಸುವನ್ನು ಕೂಡಿ ವಂದಿಸಿ. ಪರಮದೇವ ಏಕದೇವ ನಮ್ಮ ಕರ್ತರು, ಕರುಣೆ ತೋರಿ ಭಕ್ತ ಕಾವ ಶಕ್ತ ದೇವರು, ಕರುಣೆ ತೋರಿ ಭಕ್ತ ಕಾವ ಶಕ್ತ ದೇವರು. ಹರ್ಷದಿಂದ ಕರ್ತರನ್ನು ಹಾಡ ಬನ್ನಿರಿ, ಹರ್ಷವೀವ ಯೇಸುವನ್ನು ಕೂಡಿ ವಂದಿಸಿ. ಹರ್ಷದಿಂದ ಕರ್ತರನ್ನು ಹಾಡ ಬನ್ನಿರಿ, ಹರ್ಷವೀವ ಯೇಸುವನ್ನು ಕೂಡಿ ವಂದಿಸಿ. ಸಕಲ ಸೃಷ್ಟಿ ಬಾಗಿನಿಂದ ನಿಮ್ಮ ನಾಮವ ಅಖಿಲ ಲೋಕ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಹಾಡಿ ಸಾರುವುದು, ಅಖಿಲ ಲೋಕ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಹಾಡಿ ಸಾರುವುದು. ಹರ್ಷದಿಂದ ಕರ್ತರನ್ನು ಹಾಡ ಬನ್ನಿರಿ, ಹರ್ಷವೀವ ಯೇಸುವನ್ನು ಕೂಡಿ ವಂದಿಸಿ. ಹರ್ಷದಿಂದ ಕರ್ತರನ್ನು ಹಾಡ ಬನ್ನಿರಿ, ಹರ್ಷವೀವ ಯೇಸುವನ್ನು ಕೂಡಿ ವಂದಿಸಿ. ಪರಮದೂತ ವೃಂದವೆಲ್ಲ ನಿಮ್ಮ ರಾಜರಿ ನೆರೆದು ಗೀತೆಯನ್ನು ಹಾಡಿ ನಲಿಯುತ್ತೀರ್ಪವು, ನೆರೆದು ಗೀತೆಯನ್ನು ಹಾಡಿ ನಲಿಯುತ್ತೀರ್ಪವು. ಹರ್ಷದಿಂದ ಕರ್ತರನ್ನು ಹಾಡ ಬನ್ನಿರಿ, ಹರ್ಷವೀವ ಯೇಸುವನ್ನು ಕೂಡಿ ವಂದಿಸಿ. ಹರ್ಷದಿಂದ ಕರ್ತರನ್ನು ಹಾಡ ಬನ್ನಿರಿ, ಹರ್ಷವೀವ ಯೇಸುವನ್ನು ಕೂಡಿ ವಂದಿಸಿ.
बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे. आमच्या स्वामी जेजू ख्रिस्ताची कृपा, देवाचो मोग आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सोबे असो. तुमचे सोबे असो. ख्रिस्ताताई मोगाच्या भावानो आणि बहिणीनो, आणि विशेष रितीन मोगाच्यानो, देव बरो दीस दिव तुमकां सोमेस्तां. सांत अंतोनीच्या आसऱ्याच्या शतमानोत्तर रुपये उगडासाक आज हांगासर मांडून हाडिल्ल्या सामुहीक लग्न संभ्रमाक तुमकां सोमेस्तांक मोगाचो स्वागत मागता. एके व्यक्तीचे जिणेन लग्न एक विशेष घडीत. लग्न देवाचें योजन. देवान दादल्याक एकसुरें आसचें बरें न्ही. हांव ताका फावो आसली सांगातीन करून दितलो. म्हणलें मात न्ही. दादल्या स्त्रियेक आपल्या सारक्याची आनी सुरूपायाची करून रचून वाडा आनी सडा आनी संवसार बरा म्हणल्या आशिर्वादा मुखान कुटुंबा जिणेची सुरवात करूंक उलो दिलो. जेजू ख्रिस्ताक नव्या सोल्ल्यान जें कितें एक सक्रामेंत जावन उसान शाश्वीत बांद जावन तो तीर केलो. आज आयच्या शाश्वीत पोयत बांदान एकवटून कुटुंबा जिविताची सुरवात करून 20 जोडी आयतीं आसात. साबार दिसांची आत्मीक तशें लौकीक तयारे संगी लग्न आनी कुटुंबा जिविताची वडवीक आनी महत्व समजून ह्या बांदांत एकवटूंक तीं फुडें सरल्यान. तर काना शहरान लग्न पवित केल्लो तस्सो सोमी जेजू ख्रिस्त तांकां आज ह्या पवित बांदांत एकवटून मोरा पर्यंत सांगाता रावोंक आनी जियोंक आनी एक पवित आत्म्याच्या सक्तेन अभिषेक करूं म्हूण मागया. तशेंच ह्या लग्ना बांदाद्वारी सांगाता आयिल्ल्या न्हवऱ्या आनी व्हंकलेच्या दोनी कुटुंबांकी सोमी बेसांवांनी बरोवन दी. आनी प्रत्येक जावन ह्या सामुहीक काजारा संदर्भी हें कार्य आयोजीत केल्ल्या आसऱ्याच्या डिरेक्टर बापांक, नियोजीत डिरेक्टर बापांक, सहाय्यक डिरेक्टर बापांक आनी तांचे सांगाता हाताक हात दिवन वावुरच्या आनी ह्या लग्नाच्या खर्चा बाबतीन उदार मोन दाखयल्ल्या हरिएका दानींक सोमी बेसांवांनी बरोवन दी म्हूण ह्या मिसाच्या पोयत बलिदाना वेळी मागया. आतां उबी रावून प्रवेश गीत गावया. ಪ್ರೀತಿಯ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ, ಸಂತ ಅಂತೋನಿಯವರ ಆಶ್ರಮ ಎಂಬುದಾಗಿ ಮನೆ ಮಾತಾಗಿರುವಂಥ ಈ ಸಂಸ್ಥೆಯು 125ನೇ ವರ್ಷಕ್ಕೆ ಕಾಲಿಡ್ತಿರುವಂಥ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಈ ಶತಮಾನೋತ್ತರ ಬೆಳ್ಳಿ ಹಬ್ಬದ ಪರವಾಗಿ ಈ ಒಂದು ವಿಶೇಷ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದೆ. ಇಂದು 20 ಮಂದಿ ನಮ್ಮ ಯುವಕ ಯುವತಿಯರು ವಿವಾಹ ಸಂಸ್ಕಾರದಲ್ಲಿ ಒಂದಾಗಲು ಮುಂದೆ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅವರಿಗಾಗಿ ನಾವು ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತೇವೆ. ಪರಮಾತ್ಮನು ಅವರ ವಿವಾಹ ಜೀವನವನ್ನು, ಲಗ್ನ ಜೀವನವನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸಲಿ. ಕುಟುಂಬ ಜೀವನಕ್ಕೆ ಕಾಲಿಡುತ್ತಿರುವಂಥ ಇವರು ದೇವರ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಹೊಸ ಕುಟುಂಬವನ್ನು ಕಟ್ಟುವಂಥ ದೀರ್ಘವಾದ ಈ ಕನಸನ್ನು ಅವರು ನೆನಸಾಗಿ ಮಾಡಲಿ. ಪ್ರಿಯರೇ, ಕೆಲವೇ ನಿಮಿಷಗಳ ನಂತರ ಈ ನಮ್ಮ ದಂಪತಿಗಳು ಪರಸ್ಪರ ಮಾತನ್ನು ಕೊಡಲಿದ್ದಾರೆ, ವಚನವನ್ನು ಮಾಡಲಿದ್ದಾರೆ. ನಾವು ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರೂ ಕೂಡ ಇಲ್ಲಿದ್ದಂಥವರು ವಚನವನ್ನು ಮಾಡಿದಂಥವರು. ದೇವರಿಗೆ ನಾವು ಮಾತನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ನಿಮ್ಮೊಬ್ಬರನ್ನೇ ನಾವು ವಿಶ್ವಾಸಿಸ್ತೇವೆ, ಧರ್ಮಸಭೆಯನ್ನು ವಿಶ್ವಾಸಿಸ್ತೇವೆ ಎಂಬುದಾಗಿ ಈ ನಮ್ಮ ವಿಶ್ವಾಸವನ್ನು, ಪ್ರಕಟಣೆಯನ್ನು ನಾವು ಜೀವಿಸದೆ, ನಾವು ಕೊಟ್ಟಂಥ ಮಾತಿಗೆ ನಾವು ಸರಿಯಾಗಿ ನಡೆಯದೇ ಇದ್ದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಪಾಪವನ್ನು ಒಪ್ಪಿಕೊಂಡು ಕ್ಷಮೆಯನ್ನು ಯಾಚಿಸುತ್ತಾ
आमी सांगता म्हणया हांव उपातकी सर पदवीदार देवाक आनी तुमकां भाव भयणीनो म्हजो गुण हांव उसारून सांगता मनान चिंतून तोंडान उसारून वायट आदरून आनी बरें सोडून हांवें जायतीं भटकां गेल्यान हो म्हजो अपराध हो म्हजो अपराध हो म्हजो बोड अपराध ह्या बसून घेवन सदां संवकार मरयेक सगळ्या देवदूतांक आनी भक्तांक आनी तुमकां भाव भयणीनो म्हजे खातीर आमच्या सरस्वरा देवा लागीं विनंती करात म्हूण प्रार्थून मागता सर पदवीदार देव आमची काकूत करूं आनी आमची सर पातकां बगसून आमकां सशनाच्या जिविताक पावों. आमेन. सोनिया काकुलकर सोनिया काकुलकर क्रिस्ता काकुलकर क्रिस्ता काकुलकर सोनिया महिमा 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 देवा उत्सर्गी आणि शांती ताच्या इष्टां संसारी सर्वेस्पोरा देवा सर्गींच्या राया सर्वोद्वेदान देवा बापा आम्ही तुका नमस्कार करता आम्ही तुका दिन वाजता तुझ्यातून वैभवापासून आम्ही तुका वाकणता सोनिया जेसू ख्रिस्ता बापाच्या एकल्याच पुता सोमिया देवा देवाची शिळये तू संसाराची पाप काढताय आमची काकूट कर आमची काकूट कर तू बापाच्या उजव्यात बसलाय आमची मागणी मानून घे कित्याक पवित्रत्या सांगाती देवा बापाचे महिमे जेजू ख्रिस्ता जेजू ख्रिस्ता एकलोच तू पवित्र एकलोच तू ईश्वर एकलोच तू परमेश्वर आमेन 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 आमेन. प्रार्थुया देवा सर वस्तूंच्या रचणारा मनशा कोळ रचतना दादल्या आनी बायले मध्ये एकवट आसो म्हूण तुजी खोशी तो वें दाखयली. हे आमचे भाव आनी ही आमची भयणी आयच्या दिसा लग्नाच्या संबंधांत एकवटांक हांगा आयल्यांत तर एका मनान तांकां एकठांय आनी प्रितीमोगाच्या फळांनी तांचें जिवीत बरोवन त्याच प्रितीमोगा सदां साक्षी दिवंक तांकां फावो कर. आमच्या सोम्या तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो खरो देव तुजे सोवे पवित्रात्म्याचे एकपणांची येता आनी राजवट चलयता सशनाच्या सशनाक.
साम पावलून एफेसकारांक बरयल्ल्या पत्रांतलें वचप. भावा भयणीनो, क्रिस्तान आमचो मोग केलो आनी आपणाकच आमचे पासत देवाक मानता तसले सुवासीक बलिदान जावन समर्पण दिलो. तशेंच तुमी मोगान जियेजय. क्रिस्तांतय आमकां आसा त्या अभिमाना खातीर एकामेकाक काल्तीन जावन चला. पत्नींनी आपल्या पतींक सोम्याकच काल जाल्ले परी काल जावन चलो जाय. जसो क्रिस्त कुडीचो म्हणजे पवित्र सभेचो तारक आनी मस्तक, तशेंच पती आपले पत्नीचे मस्तक. अशें आसता जशी पवित्र सभा क्रिस्ताक काल जाता तशेंच पत्नींनी संगतींनी आपल्या पतींक काल जाय. पतीनो, क्रिस्तान पवित्र सभेचो मोग केलो तसो तुमी तुमच्या पत्नीचो मोग करा. कसलो सुतिबो मिरी वा आयब नासतना पवित्र आनी कतावीण जावन सोबायेन परजळिल्ली सरली कशी आसलेले पवित्र सभेक आपणाकच काणीक जावन दिवचे खातीर क्रिस्तान उदकांत आनी उतरान तिका धुवन शुद्ध केली आनी पवित्र केली. हेच खातीर ताणें आपणाकच पवित्र सभेक ओपून दिलो. ते परी पत्नी जसो आपल्या कुडीचो मोग करतात तसो आपल्या पत्नीचो मोग करीत जाय. आपल्या पत्नीचो मोग करता तो आपणाचोच मोग करता. खंयचोच मनीस आपल्या कुडीचो द्वेश करिना, बदलाक तिचें तो पालन पोशण करता. पवित्र सभेचोय क्रिस्त हेच बरी मोग करता, कित्याक आमी ताचेच कुडीचे सांदे. पयत पुस्तकांत करतलो आनी आपले पत्नीक एक करतलो, ती दोगांय एक जातेली. हे एक व्हड गुटाचें सत. क्रिस्ताक आनी पवित्र सभेक ते लक्ती जाता म्हणून हांव सांगतां. म्हणटस तुमकांय ते लक्ती जाता. तुमचे मदें हर एकलो आपल्या पत्नीचो मोग करूं. पत्नी आपल्या पतीचें मानान चलूं. देवाचें उतर हें. देवाची बुडकार. सर्वेस पुराची आज्ञा संतोषान पाळता तो मनीस भागी. सर्वेस पुराची आज्ञा संतोषान पाळता तो मनीस भागी. सर्वेस पुराक पियोन चलता तो ताच्या उल्लास भोगता तो मनीस भागी. ताची संतत संवसारान पळवून जातली. नितीवंतांची पिळगी सुभावपणी बाळटली. सर्वेस पोराची आज्ञा संतोषान पाळता तो मनीस भागी. ताची घर दोन दिव्यांनी परतेले. ताची नितीवंतपण ससनाचो फळ जातले. आपवंत मनीस अनकारां ते उसवाड कसो. तो मोवाळ दयाळानी सुगुणी.
सर्वेस पोराची आज्ञा संतोषान पाळता तो मनीस भागी. दृढ मनान सर्वेस पोराची तो बर बसता वय ताच्या दुस्मनान मेळटली ती शिक्षा. आपल्या सोळ्याने देखतलो म्हणलो परवसो ताका आसा. देखून ताचे मन तीर असलेल्यान कित्याक सुद्धा भियेना. सर्वेस पोराची आज्ञा संतोषान पाळता तो मनीस भागी. सर्वेस पोराची आज्ञा संतोषान पाळता तो मनीस भागी. सर्वेस पोर तुमचे सवे आसो. जुवां प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता. दोन दिसा उपरांत गलिलेयाच्या काना नगरी एक लग्न आसले. थंय जेजूची आवय आसली. जेजूक आनी ताच्या शिसांकी लग्नाचे आपोवणे आसले. थंय वाईन उणो पडलो. तेदवा जेजूचे आवयन ताका सांगले तांचे लागीं वाईन ना. जेजून ताका म्हणलें बाये तुजो हुस्को म्हाका कित्याक? म्हजो वेळ येदोळी येवंक ना. तवळ ताच्या आवयन साकराक सांगले तो तुमकां कितें सांगता तें करा. जुदेवांचे सुद्दाचाराचे दस्तुरे प्रमाणे एकेकान 2-3 कळशे समचेत असले फातराचे 6 मांडे थंय दवरले. जेजून साकरांक सांगले त्या मांड्यांनी उदक भरा. आनी तें तांणी खांट पर्यंत भरले. ताणें तांकां म्हणलें आतां तांतलें थोडें काडा आनी जेवणाच्या कारबाऱ्या सरशीन व्हरा. तांणी व्हरून दिलें. जेवणाच्या कारबाऱ्यान वायन जाल्लें उदक साकून पळयलें. तो खंयचो आयलो म्हूण ताका कळीत नासलें. उदक उसपून व्हेल्ल्या साकरांक मात्र तें कळीत आसलें. देखून ताणें होरें ताका पळोवन ताचे लागीं म्हळें खोन जाल्यारी उंची वायन पयलो वांडटा आनी सयऱ्यांनी दादोशी पियेल्या उपरांत सुमार असो दिता. पूण तुवें उंची वायन येदोळ पर्यंत भितर दवरलाय. हें आपलें पयलें असरये जेजून गलिलेयाच्या काना शारांत गेले आनी आपली महिमा दाखयली.
आणि ताचे शिस ताका सकमानूंक लागले. देवाचे उतर हे ಪ್ರಭು ಕ್ರಿಸ್ತರಲ್ಲಿ ಆತ್ಮೀಯ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ ಮತ್ತು ವಿಶೇಷವಾಗಿ ಇಂದು ವಿವಾಹ ಸಂಸ್ಕಾರದಲ್ಲಿ ಒಂದಾಗಲು ಮುಂದೆ ಬಂದಂಥ 20 ದಂಪತಿಗಳೇ, ಒಬ್ಬ ಯುವಕ ಯುವತಿಯನ್ನು ಮದುವೆಯಾಗಲು ಸಿದ್ಧನಾದ. ವಿವಾಹಕ್ಕೆ ಮದುವೆಗೆ ಎಲ್ಲವೂ ಸಿದ್ಧವಾಗಿತ್ತು. ಹೊಸ ಬಟ್ಟೆ, ಹಾಲ್ ಬುಕ್ ಆಗಿತ್ತು, ಔತಣದ ಸಿದ್ಧತೆ ನಡೆಯುತ್ತಾ ಇತ್ತು. ಪೂಜೆ ಪುರಸ್ಕಾರಗಳಿಗೆ ಬೇಕಾದಂಥ ಸಿದ್ಧತೆಗಳಾದವು. ಆದರೆ ಸ್ವಲ್ಪ ಹೆಚ್ಚು ಕಮ್ಮಿ ಆಯಿತು. ಏನೋ ಅಲ್ಲಿ ಮೋಸ ಆತನು ಹೊಂದಿದ. ತನ್ನ ಮದುವೆಗೆ ಆಮಂತ್ರಣ ಪತ್ರಿಕೆಯನ್ನು ಪ್ರಿಂಟ್ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಕೊಟ್ಟಂಥ ಪ್ರೆಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಗಡಿಬಿಡಿಯಾಯಿತು. ವೆಡ್ಡಿಂಗ್ ಇನ್ವಿಟೇಷನ್ ಅಂತ ಬರೀಬೇಕಿತ್ತು. ಅದರ ಬದಲು ವೆಲ್ಡಿಂಗ್ ಇನ್ವಿಟೇಷನ್ ಅಂತ ಬರೆದು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ವೆಡ್ಡಿಂಗ್ ಮತ್ತು ವೆಲ್ಡಿಂಗ್ ಇದಕ್ಕೆ ಒಂದೇ ಒಂದು ಅಕ್ಷರ ಅಷ್ಟೇ ಬದಲಾವಣೆ. ಈ ಪತ್ರಿಕೆಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಬಂದು ಆತನು ಬೇಸರದಿಂದ ನೇರವಾಗಿ ಧರ್ಮಕೇಂದ್ರದ ಗುರುಗಳನ್ನು ನೋಡುವುದಕ್ಕೆ ಹೋದ. ಸಪ್ಪಗೆ ಮುಖ ಮಾಡಿಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದಾನೆ. ಏನೋ ಹೆಚ್ಚು ಕಮ್ಮಿ ನಡೆದಿರಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಧರ್ಮಕೇಂದ್ರದ ಗುರುಗಳು ಕೇಳಿದರು, ಏನಾಯಿತು, ಯಾಕೆ ಮುಖ ಈ ಸಪ್ಪಗೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದೀಯಾ? ಅದಕ್ಕೆ ಯುವಕನು ಹೇಳಿದ, ನೋಡಿ ಫಾದರ್, ನೀವೇ ನೋಡಿಕೊಳ್ಳಿ, ಏನಂತ ಬರೆದಿದ್ದಾನೆ ಆ ಪ್ರೆಸ್ನವನು. ವೆಲ್ಡಿಂಗ್ ಇನ್ವಿಟೇಷನ್ ಅಂತ ಹೇಳಿ ಪ್ರಿಂಟ್ ಮಾಡಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾನೆ ನನಗೆ. ಫಾದರ್ ಅವರು ನೋಡಿದರು. ಸರಿ ತಮ್ಮ, ಬೇಸರ ಪಡಬೇಡ, ಇದ್ದಿದ್ದನ್ನು ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಕೊಟ್ಟು ಬಾ, ಮುಂದಕ್ಕೆ ನಾನು ತಿಳಿಸ್ತೇನೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಕಳಿಸಿಕೊಟ್ಟರು. ವೆಲ್ಡಿಂಗ್ ಮತ್ತು ವೆಡ್ಡಿಂಗ್ ಇದಕ್ಕಿರುವಂಥ ವ್ಯತ್ಯಾಸ ಏನು? ವೆಲ್ಡಿಂಗ್ ಅಂದರೆ ಏನು? ಎರಡು ಜಾಗದಲ್ಲಿ, ಎರಡು ಕಡೆಯಲ್ಲಿ ಬಿದ್ದಂತಹ ಎರಡು ಕಬ್ಬಿಣದ ತುಂಡುಗಳು ಆ ವೆಲ್ಡಿಂಗ್ ಮಾಡುವವನು ಜೊತೆಯಲ್ಲಿ ತಂದು ಬೆಂಕಿಯಿಂದ ಅದನ್ನು ಜೋಡಿಸಿ ಒಂದು ಮಾಡುವಂತಹ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಏನಿದೆ, ಒಂದು ಕಾರ್ಯ ಏನಿದೆ, ಇದು ವೆಲ್ಡಿಂಗ್. ವೆಡ್ಡಿಂಗ್ ಅಂದರೆ ಏನು? ಎರಡು ಕುಟುಂಬದಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿ ಬೆಳೆದಂಥ, ಎರಡು ಸಂಸ್ಕೃತಿಗಳನ್ನು ಅನುಸರಿಸಿಕೊಂಡು ಬಂದಂಥ ಈ ಎರಡು ವಿಭಿನ್ನ ವ್ಯಕ್ತಿಗಳನ್ನು ಪವಿತ್ರಾತ್ಮರು ಎಂಬಂಥ ಬೆಂಕಿಯಿಂದ ಒಂದಾಗಿಸಿ, ಈ ಮುಂದಕ್ಕೆ ನೀವು ಒಂದಾಗಿರಿ, ನೀವು ಇಬ್ಬರಲ್ಲ, ನೀವು ಒಬ್ಬರೇ ಆಗಿದ್ದೀರಿ ಎಂಬಂಥ ಸಂದೇಶವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಸಂಸ್ಕಾರವನ್ನು ನೀಡುವಂತಹದ್ದೇ ವಿವಾಹ ಸಂಸ್ಕಾರ. ಹಾಗಾದರೆ ಪ್ರೀತಿಯ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ, ನೀವು 20 ಮಂದಿ, ಇಷ್ಟರ ತನಕ 40 ಮಂದಿ ಇದ್ದೀರಿ. ಕೆಲವೇ ಸಮಯದ ನಂತರ 20 ಮಂದಿ ಆಗ್ತೀರಿ. ಅಂದರೆ ನೀವು ಒಂದಾಗ್ತೀರಿ. ಪತಿ ಸತಿಯೊಡನೆ, ಸತಿ ಪತಿಯೊಡನೆ ಒಂದಾಗಿ ಬಾಳುವಂಥ ಈ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಪಡೆದಿರುವಾಗ ಇದೊಂದು ದೇವರು ಕೊಟ್ಟಂಥ ನಿಮಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೂ ಹೌದು, ಒಂದು ಮಿಷನ್ ಅಂತೇವೆ, ದೇವರ ಕಾಯಕ ಇದು. ಈ ದೊಡ್ಡ ಪವಿತ್ರ ಕಾಯಕಕ್ಕೆ ನೀವು ಕೈ ಹಾಕ್ತಾ ಇದ್ದೀರಿ. ನೀವು ಈ ಮುಂದಕ್ಕೆ ಒಂದಾಗಿ ನಡೀಬೇಕು, ಒಂದಾಗಿರಬೇಕು ಎಂಬಂಥದ್ದೇ ದೇವರ ಬಯಕೆ. ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ನಿಮಗೆ ಆಶೀರ್ವಾದ. ಪ್ರಿಯರೇ, ಇವತ್ತಿನ ಶುಭ ಸಂದೇಶದಲ್ಲಿ ಕೇಳಿದ್ದೀರಿ, ಅಲ್ಲಿ 4 ವರ್ಗಕ್ಕೆ ಸೇರಿದಂಥ ಬಾನಿಗಳಿವೆ.
ಇದನ್ನು ನೀವು ಆಲಿಸಿದ್ದೀರಿ. ಕಾನಾ ನಗರದಲ್ಲಿ ನೀರನ್ನು ದ್ರಾಕ್ಷಾರಸವನ್ನಾಗಿ ಪರಿವರ್ತಿಸಿದಂಥ ಪವಾಡ ಕಾರ್ಯದ ಬಗ್ಗೆ ಇವತ್ತಿನ ವಾಚನ ಇತ್ತು. 4 ಬಾನೆಗಳನ್ನು ನಮಗೆ ಅಲ್ಲಿ ತೋರಿಸಲಾಗಿದೆ. ಕೆಲವು ಬಾನೆಗಳು ಖಾಲಿ ಬಾನೆಗಳು, ಬರಿದಾದ ಬಾನೆಗಳು. ಇನ್ನು ಕೆಲವು ನೀರಿಂದ ತುಂಬಿದಂಥ ಬಾನೆಗಳು. ಕೆಲವು ಬಾನೆಗಳು ಸಾಧಾರಣ ದ್ರಾಕ್ಷಾರಸದ ಬಾನೆಗಳು. ಇನ್ನು 4ನೇ ವರ್ಗಕ್ಕೆ ಸೇರಿದಂಥದ್ದು ಶ್ರೇಷ್ಠ ಉನ್ನತವಾದ ದ್ರಾಕ್ಷಾರಸವನ್ನು ತುಂಬಿಕೊಂಡಂಥ ಬಾನೆಗಳು. ಖಂಡಿತವಾಗಿಯೂ ನಮ್ಮ ವಿವಾಹ ಜೀವನ ಏನಿದೆ, ನಮ್ಮ ಕುಟುಂಬ ಜೀವನ ಇದೆ, ಅದು ಬರಿದಾದ ಖಾಲಿಯಾದ ಬಾನೆಗಳು ಆಗುವುದಕ್ಕೆ ಕೂಡದು. ಅವುಗಳು ಬರೀ ನೀರಿಂದ ತುಂಬಿದಂಥ ಬಾನೆಗಳು ಕೂಡ ಆಗುವುದಕ್ಕೆ ಕೂಡದು. ಅವುಗಳು ಸಾಧಾರಣ ದ್ರಾಕ್ಷಾರಸವನ್ನು ತುಂಬಿದಂಥ ಬಾನೆಗಳು ಕೂಡ ಆಗುವುದಕ್ಕೆ ಕೂಡದು. ಬದಲಾಗಿ ಉತ್ತಮವಾದ ದ್ರಾಕ್ಷಾರಸವನ್ನು ತುಂಬಿಸಿಕೊಂಡಂಥ ಬಾನೆಗಳಾಗಬೇಕು ನಮ್ಮ ಕುಟುಂಬಗಳು. ಪ್ರಿಯರೇ, ದ್ರಾಕ್ಷಾರಸ ಅಂದರೆ ಯಹೂದ್ಯರಿಗೆ ಕುಡಿತ ಅಲ್ಲ. ಯಹೂದ್ಯರಿಗೆ ದ್ರಾಕ್ಷಾರಸ ಅಂದರೆ ನೆಮ್ಮದಿ ಎಂಬುದಾಗಿ ಅರ್ಥ. ನಮ್ಮ ಜೀವನ ಉತ್ತಮವಾದ ಆ ನೆಮ್ಮದಿಯಿಂದ ಕೂಡಿದ ಕುಟುಂಬಗಳಾಗಬೇಕು. ಅಂತಹ ನಮ್ಮ ಜೀವನವಾಗಿದ್ದಿರಬೇಕು. ಅದೇ ವಾಚನದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ನಾವು ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ 3 ಆದೇಶಗಳನ್ನು. ಒಂದು, ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ತಾಯಿ ಆ ಸೇವಕರಿಗೆ ಕೊಟ್ಟಂಥ ಆದೇಶವಾದರೆ, ಇನ್ನೂ 2 ಆದೇಶಗಳು ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಸೇವಕರಿಗೆ ನೀಡಿದಂಥ ಆದೇಶಗಳು. ಆ ತಾಯಿಯು ಕೊಟ್ಟಂಥ ಆದೇಶವೇನು? ಆ ತಾಯಿ ಕೊಟ್ಟಂಥ ಆದೇಶ, ಆತನು ಹೇಳಿದಂತೆ ಮಾಡಿರಿ. ಸೇವಕರಿಗೆ ಹೇಳಿದಂಥ ಮಾತಿದು. ಅವರು ಅಂದರೆ ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು, ಪ್ರಭು ಹೇಳಿದಂತೆ ನೀವು ಮಾಡಿರಿ. 2ನೇ ಆದೇಶ, ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಕೊಟ್ಟಂಥ ಆದೇಶ, ಬಾನೆಗಳನ್ನು ತುಂಬಿರಿ. 3ನೇ ಆದೇಶ ಕೂಡ ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಸೇವಕರಿಗೆ ಕೊಟ್ಟಂಥ ಆದೇಶ, ಆ ಬಾನೆಗಳನ್ನು ತೆಗೆದು ಹಂಚಿರಿ. ಮೊದಲನೇ ಆದೇಶ, ಆ ತಾಯಿಯು ನೀಡಿದಂಥ ಆದೇಶ ಅದು, ಆತನು ಹೇಳಿದಂತೆ ಮಾಡಿರಿ. ಆತನು ಏನು ಹೇಳಿದ್ದಾನೆ, ಪ್ರಭು ಏನು ಹೇಳಿದ್ದಾರೆ, ಅವರು ಹೇಳಿದಂಥ ಎಲ್ಲ ವಿಷಯಗಳನ್ನು ಹೇಳಿದರೆ ಖಂಡಿತವಾಗಿಯೂ ಸಮಯ ಸಾಲದು, ದಿನಗಳು ಸಾಲದು. ಆದರೆ 3 ವಿಷಯಗಳನ್ನು ಆರಿಸಿ ನಿಮಗೆ ಹೊಸ ದಂಪತಿಗಳಿಗೆ ತಿಳಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. 3 ವಿಷಯಗಳನ್ನು ಯಾವುದರಿಂದ ತುಂಬಬೇಕು ಆ ಬಾನೆಗಳನ್ನು. ಬಾನೆಗಳು ಅಂದರೆ ನಿಮ್ಮ ಕುಟುಂಬ ಜೀವನ, ಬಾನೆಗಳು ಅಂದರೆ ನಿಮ್ಮ ಹೃದಯಗಳು. ಆ ಹೃದಯಗಳನ್ನು, ಆ ಕುಟುಂಬವನ್ನು ಯಾವುದರಿಂದ ತುಂಬಬೇಕು? ಆತನು ಹೇಳಿದಂತೆ ಮಾಡಿರಿ. ಆತನು ಹೇಳಿದಂಥ ಮೊದಲನೇ ವಿಷಯ, ಚಿಂತೆ ಮಾಡಬೇಡಿ. ನಿಮಗೆ ಯಾಕೆ ಚಿಂತೆ? ಚಿಂತೆ ಮಾಡಬೇಡಿ. ನಾಳೆ ಏನು ಉಣ್ಣುವುದು, ತಿನ್ನುವುದು, ಯಾವ ಉಡುಗೆ ತೊಡುಗೆಗಳನ್ನು ತೊಡುವುದು, ಇದರ ಬಗ್ಗೆ ನಿಮಗೆ ಯಾಕೆ ಚಿಂತೆ? ನೋಡಿ, ಆ ಹಕ್ಕಿಗಳನ್ನು, ಅವುಗಳು ಬಿತ್ತುವುದೂ ಇಲ್ಲ, ಕೊಯ್ಲು ಮಾಡುವುದೂ ಇಲ್ಲ. ನೋಡಿ, ಆ ಬೆಳೆದಂಥ ಹುಲ್ಲನ್ನು, ಆ ವನ ಕುಸುಮಗಳನ್ನು ನೋಡಿ, ಎಷ್ಟು ಸುಂದರವಾಗಿ ಅದು ಧರಿಸಿಕೊಂಡಿವೆ ಆ ಬಟ್ಟೆಯನ್ನು. ಅವರು ನೂಲು ತೆಗೆದಿದ್ದೂ ಇಲ್ಲ, ಅದನ್ನು ಹೊಲಿದಿದ್ದೂ ಇಲ್ಲ. ಹಾಗಾದರೆ ಆ ತಂದೆ ದೇವರು, ಅವರನ್ನು ನೋಡಿಕೊಳ್ಳುವಂಥ ದೇವರು ನಿಮ್ಮನ್ನು, ಅವರ ಮಕ್ಕಳನ್ನು ಖಂಡಿತವಾಗಿಯೂ ನೋಡಿಕೊಳ್ಳುವರು. ನಿಮಗೆ ಬೇಕಾದುದನ್ನು ಅವರು ನೀಡುವರು. ಚಿಂತೆ ಮಾಡಬೇಡಿ. ಅಂಬಿಗರ ಚೌಡಯ್ಯ ಎಂಬಂಥ ಕನ್ನಡ ಕವಿಯು ಹೀಗನ್ನುತ್ತಾನೆ, ಬಡತನದಿ ಉಂಬುವ ಚಿಂತೆ, ಊಟ ಮಾಡುವ ಚಿಂತೆ, ಬಡತನದಿ ಉಂಬುವ ಚಿಂತೆ, ಉಣಲಾದೆಡೆ ಉಡುವ ಚಿಂತೆ, ಬಟ್ಟೆ ಬೇಕು, ಉಡಲಾದೆಡೆ ಇಡುವ ಚಿಂತೆ, ಮನೆ ಬೇಕು, ಇಡಬೇಕಲ್ವ ಆಸ್ತಿ ಪಾಸ್ತಿಯನ್ನು, ಇಡಲಾದೆಡೆ ಹೆಂಡಿರ ಚಿಂತೆ, ಮದುವೆ ಆಗಬೇಕು, ಹೆಂಡಿರಾದೆಡೆ ಮಕ್ಕಳ ಚಿಂತೆ, ಮಕ್ಕಳಾದೆಡೆ ಬದುಕಿನ ಚಿಂತೆ, ಬದುಕಾಡಿದೆ ಕೇಡಿನ ಚಿಂತೆ, ಕೇಡಾದೆಡೆ ಮರಣದ ಚಿಂತೆ. ಹೀಗೆ ಒಂದೇ ಒಂದು ಹುಟ್ಟಿದ ದಿನದಿಂದ ಸಾಯುವ ತನಕ ನಮ್ಮನ್ನು ಕಾಡುವಂಥ
ನಮ್ಮನ್ನು ಬೆನ್ನಟ್ಟಿಕೊಂಡು ಬರುವಂಥ ದೆವ್ವ ಇದ್ದರೆ ಅದು ಚಿಂತೆ. ಪೆಟ್ಟಿಗೆಯಿಂದ ಆ ತೊಟ್ಟಿಲದಿಂದ ಪೆಟ್ಟಿಗೆಗೆ ಸೇರುವ ತನಕ ನಮ್ಮ ಜೊತೆಯಲ್ಲಿರುವಂಥದ್ದು ಚಿಂತೆ. ಒಂದಲ್ಲ ಮತ್ತೊಂದು ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಚಿಂತಿಸ್ತಾ ಇರ್ತೇವೆ. ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ನಮಗೆ ತಿಳಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ನಿಮಗೆ ಯಾಕೆ ಚಿಂತೆ? ಚಿಂತಿಸಬೇಡಿ. ಈ ವಸ್ತುಗಳ ಬಗ್ಗೆ, ಆಸ್ತಿ ಬಗ್ಗೆ ಚಿಂತಿಸಬೇಡಿ. ನಿಮಗೊಬ್ಬ ತಂದೆ ಇದ್ದಾರೆ, ತಂದೆ ದೇವರಿದ್ದಾರೆ ಎಂಬಂತಹ ಭಾವನೆಯನ್ನು ಯಾವತ್ತೂ ಮರೆತು ಬಿಡಬೇಡಿ. ಅದು ನಿಮ್ಮ ವಿಶ್ವಾಸವಾಗಿರಲಿ. ತಂದೆ ದೇವರು ನಿಮ್ಮನ್ನು ನೋಡ್ಕೊಳ್ತಾರೆ. ಅವರು ಹೇಳಿದಂತೆ ಮಾಡಿರಿ. ಎರಡನೇದ್ದು, ಅವರು ಹೇಳಿದಂಥ ವಿಷಯ ನಿಮಗೆ ವಿವಾಹ ಜೀವನಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಿದ್ದು. ಕ್ಷಮಿಸಿರಿ, ಕ್ಷಮಿಸಿರಿ. ಎಷ್ಟು ಸಾರಿ ಎಂಬುದಾಗಿ ಕೇಳಬೇಡಿ. 70 ಸಾರಿ. ಅಂದರೆ ನಿನ್ನ ಸತಿಯು ಪ್ರತಿಯೊಂದು ಸಾರಿ ತಪ್ಪು ಮಾಡಿದಾಗ ಕ್ಷಮಿಸಿ. ನಿನ್ನ ಪತಿಯು ಪ್ರತಿಯೊಂದು ಸಾರಿ ತಪ್ಪು ಮಾಡಿದಾಗ ಕ್ಷಮಿಸಿರಿ. ಲೆಕ್ಕ ಇಡಬೇಡಿ. 3-5 ಸಾರಿ ಆಯಿತು, 4 ಸಾರಿ, ಇದು 8ನೇ ಸಾರಿ. ಲೆಕ್ಕ ಇಡಬೇಡಿ. 70 ಸಾರಿ ಅಂದರೆ ಪ್ರತಿಯೊಂದು ಸಾರಿ ತಪ್ಪು ಮಾಡಿದಾಗ ಕ್ಷಮಿಸಿರಿ. ಯಾರು ಕೂಡ ಪರ್ಫೆಕ್ಟ್ ಎಂಬುದಾಗಿ ಇಲ್ಲ. ಸಂಪೂರ್ಣತೆ ಹೊಂದಿದಂಥವರು ಯಾರೂ ಇಲ್ಲ. ಸಂಪೂರ್ಣತೆ ಹೊಂದಿಕೊಂಡಂಥ ಗಂಡನಿಲ್ಲ, ಒಬ್ಬ ಮಹಿಳೆ ಇಲ್ಲ. ಸಂಪೂರ್ಣವನ್ನು ಹೊಂದಿಕೊಂಡಂಥ ಪರ್ಫೆಕ್ಟ್ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಇಲ್ಲ. ಪರ್ಫೆಕ್ಟ್ ಯಾರೂ ಇಲ್ಲ. ಎಲ್ಲರ ಮನೆಯ ದೋಸೆಗೂ ತೂತೆ. ಪ್ರತಿಯೊಂದು ಮನೆಯಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಆದರೂ ಕೊಳಕು ಇದ್ದೇ ಇರುತ್ತದೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಡ್ರೈನೇಜನ್ನು ಕೊಡ್ತೇವೆ. ಕೊಳತ ಏನಿದೆ ಅದು ಹೋಗಲಿ, ದೂರಕ್ಕೆ ಹೋಗಲಿ ಎಂಬುದಾಗಿ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಸಂಪೂರ್ಣತೆ ಹೊಂದಬೇಕು, ಎಲ್ಲನೂ ಸರಿ ಹೋಗಬೇಕು ಎಂಬುದನ್ನು ಬಯಸಬೇಡಿ. ಕ್ಷಮಿಸಿರಿ. ತಪ್ಪು ಮಾಡಿದಾಗ ಕ್ಷಮಿಸಿರಿ. ಅವರು ಹೇಳಿದಂತೆ ಮಾಡಿರಿ. ಇನ್ನು 3ನೇ ವಿಷಯವನ್ನು ಅವರು ಹೇಳಿದ್ದು ಇದೆ, ಕೊಡಿರಿ. ಕೊಡಿರಿ. ಎಷ್ಟು ಕೊಡಬೇಕು? ತುಂಬಿ, ಕುಲುಕಿಸಿ, ಮತ್ತು ತುಂಬಿ ಹೊರಹೊಮ್ಮುವ ತನಕ ಕೊಡಿರಿ ಎಂಬುದಾಗಿ ಸಂತ ಲೂಕನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ ಗ್ರಂಥದಲ್ಲಿ. ಅಷ್ಟು ಕೊಡಿರಿ, ಕೊಡುವುದನ್ನು ಕಲಿಯಿರಿ. ಯಾಕೆಂದರೆ ವಿವಾಹ ಸಂಸ್ಕಾರ ಏನಿದೆ ಅದು ಕೊಡುವಂಥ ಒಂದು ದೀರ್ಘವಾದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ನಾನು 4ನೆಯ ಕ್ಲಾಸ್ನಲ್ಲಿ ಓದ್ತಿರ್ಬೇಕಾದ್ರೆ ನಮಗೊಂದು ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಪಾಠ ಇತ್ತು. ಆ ಪಾಠದ ಶಿರೋನಾಮೆ ಪ್ರತಿಧ್ವನಿ ಎಂಬುದಾಗಿತ್ತು. ಸುಂದರವಾದ ಕತೆ ಇದು. ಒಬ್ಬ ಚಿಕ್ಕ ಹುಡುಗ, ಶಾಲೆಗೆ ಹೋಗ್ತಿರುವಂಥ ರವಿ. ಆತನು ಶಾಲೆಗೆ ಹೋಗಬೇಕಾದ್ರೆ ಸುಮಾರು 2-3 ಕಿಲೋಮೀಟರ್ ನಡೆದುಕೊಂಡು ಹೋಗಬೇಕಾಗಿತ್ತು. ಅದು ಕೂಡ ಒಂದು ಬೆಟ್ಟವನ್ನು ಸುತ್ತು ಹಾಕಿ ಆತನು ತನ್ನ ಶಾಲೆಗೆ ಹೋಗಬೇಕಾಗಿತ್ತು. ಅಂದು ಸಂಜೆ ಶಾಲೆಯಿಂದ ಮನೆಗೆ ಹಿಂತಿರುಗುವಾಗ ಆ ಬೆಟ್ಟದ ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಬಂದಾಗ ಆತನು ಏನೋ ಜೋರಾಗಿ ಹೇಳಿಬಿಟ್ಟ. ಅದು ಅವನಿಗೆ ಪದೇ ಕೇಳಿಸಿತು. ಅವನು ಭಯಪಟ್ಟ, ಇಲ್ಲಿ ಯಾರಾದರೂ ನನ್ನನ್ನು ಹೆದರಿಸುವುದಕ್ಕೆ ಇದ್ದಾರೆ ಎಂಬುದಾಗಿ ಆತನು ಭಯಪಟ್ಟು, ನೀನು ಯಾರು ಅಂತ ಕೇಳಿದ. ಅದೇ ವಾಕ್ಯವು ಅವನಿಗೆ ಕೇಳಿಸಿತು, ನೀನು ಯಾರು? ಅವನು ಮತ್ತೂ ಜೋರಾಗಿ ಕೂಗಿದ, ನೀನು ಕಳ್ಳ ಎಂಬುದಾಗಿ ಹೇಳಿಬಿಟ್ಟ. ಆತನಿಗೆ ಅದೇ ಮಾತು ಹಿಂದಕ್ಕೆ ಸಿಕ್ಕಿತು, ನೀನು ಕಳ್ಳ, ನಾನು ನಿನ್ನನ್ನು ದ್ವೇಷಿಸ್ತೇನೆ, ಕೊಲ್ತೇನೆ ಅಂತ ಹೇಳಿಬಿಟ್ಟ. ನಾನು ನಿನ್ನನ್ನು ಕೊಲ್ತೇನೆ, ದ್ವೇಷಿಸ್ತೇನೆ, ಅದೇ ವಾಕ್ಯವು ಆತನಿಗೆ ಕೇಳಸಿಕ್ಕಿತು. ಈತನು ಭಯಪಟ್ಟು ಓಡಿ ಹೋದ ಮನೆಗೆ. ಅಮ್ಮನಿಗೆ ಬೇಗ ಬೇಗ ತಿಳಿಸಿದ, ನೋಡಿ ಹೀಗಾಯಿತು. ಅಮ್ಮನಿಗೆ ತಿಳಿಯಿತು, ಅಲ್ಲಿ ಯಾರೂ ಇಲ್ಲ. ಇದು ಈತನ ಧ್ವನಿ, ಪ್ರತಿಧ್ವನಿ. ಮರುದಿವಸ ಶಾಲೆಗೆ ಹೋಗುವುದಕ್ಕೆ ರೆಡಿ ಇಲ್ಲ ಈ ರವಿ. ಅಮ್ಮ, ನಾನು ಹೋಗಲ್ಲ, ಅಲ್ಲಿ ಕಳ್ಳನಿದ್ದಾನೆ, ನನ್ನನ್ನು ಹೊಡೆಯುತ್ತಾನೆ. ಅದಕ್ಕೆ ಅಮ್ಮ ಹೇಳಿದ್ಲು, ನಾನು ನಿನ್ನ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಬರ್ತೇನೆ, ಇಬ್ಬರು ಕೂಡಿ ಹೋಗೋಣ, ನಾನು ಹಿಡಿತೇನೆ ಆ ಕಳ್ಳನನ್ನು. ಕರೆದುಕೊಂಡು ಹೋದರು. ಆ ಬೆಟ್ಟಕ್ಕೆ ಬಂದಾಗ, ಯಾವ ಸ್ಥಳದಿಂದ ನೀನು ಮಾತಾಡಿದ್ದೆ ಅಂತ ಕೇಳಿದ್ಲು ತಾಯಿ. ಅದೇ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಆತನನ್ನು ನಿಲ್ಲಿಸಿ, ಹೇಳು ಗುಡ್ ಮಾರ್ನಿಂಗ್ ಫ್ರೆಂಡ್ ಅಂತ ಹೇಳು. ಈತನು ಜೋರಾಗಿ ಗುಡ್ ಮಾರ್ನಿಂಗ್ ಫ್ರೆಂಡ್ ಅಂತ ಹೇಳಿಬಿಟ್ಟ. ಅದೇ ವಾಕ್ಯವು ಅವನಿಗೆ ಕೇಳಿಸಿತು, ಗುಡ್ ಮಾರ್ನಿಂಗ್ ಫ್ರೆಂಡ್. ನೀನು ನನ್ನ ಗೆಳೆಯ ಅಂತ ಹೇಳು, ನೀನು ನನ್ನ ಫ್ರೆಂಡ್ ಅಂತ ಹೇಳು. ಹಾಗೇ ಹೇಳಿಬಿಟ್ಟ ರವಿ. ಅದೇ ಮಾತುಗಳು ಹಿಂದಕ್ಕೆ ಸಿಕ್ಕಿದು.
ನಿನ್ನನ್ನು ತುಂಬ ಪ್ರೀತಿಸ್ತೇನೆ ಅಂತ ಹೇಳು. ಅದೇ ಮಾತುಗಳು ಪುನಃ ಕೇಳಸಿಕ್ಕೆವು. ಪ್ರಿಯರೇ, ನಿನ್ನ ಸತಿಯಿಂದ ನೀನು ಏನನ್ನ ಬಯಸ್ತಿ ಅದನ್ನು ಅವಳಿಗೆ ಕೊಡು, ಅದೇ ನಿನಗೆ ಹಿಂದಕ್ಕೆ ಸಿಗುವುದು. ಪ್ರೀತಿಯನ್ನು ಬಯಸ್ತೀಯಾ, ಪ್ರೀತಿಯನ್ನು ಕೊಡು. ನೆಮ್ಮದಿಯನ್ನು ಬಯಸ್ತೀಯಾ, ನೆಮ್ಮದಿಯನ್ನು ಕೊಡು. ಕ್ಷಮೆಯನ್ನು ಬಯಸ್ತೀಯಾ, ಕ್ಷಮೆಯನ್ನು ನೀಡು. ಏನನ್ನ ಆಕೆಯಿಂದ ಬಯಸ್ತಿ ಅದನ್ನು ನೀನು ಕೊಡು, ನಿನಗೆ ಅದೇ ಹಿಂದಕ್ಕೆ ಸಿಗುವುದು. ಮತ್ತು ಸತಿಯರು ಕೂಡ ನಿಮ್ಮ ಪತಿಯಿಂದ ಏನನ್ನು ಬಯಸ್ತೀರಿ ಅದನ್ನೇ ಅವರಿಗೆ ಕೊಡಿ, ಅದೇ ನಿಮಗೆ ಹಿಂದಕ್ಕೆ ಸಿಗುವುದು. ಯಾವುದನ್ನು ಬಯಸ್ತೀರಿ ಅದನ್ನು ಕೊಡಿ, ಆದರೆ ಕೊಡುವಂಥದ್ದು ಮಾತ್ರ ಶಾಶ್ವತ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ದೀರ್ಘ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಕೊಡಿರಿ, ಆತನು ಹೇಳಿದಂತೆ ಮಾಡಿರಿ. ಇನ್ನು ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ಹೇಳಿದಂಥ 2 ಆದೇಶಗಳಿವೆ. ಬಾನೆಗಳನ್ನು ತುಂಬಿರಿ, ಆ ಬಾನೆಗಳನ್ನು ತುಂಬಿರಿ, ಆ ಹೃದಯಗಳನ್ನು ತುಂಬಿರಿ. ಯಾವುದರಿಂದ ತುಂಬ್ತೀರಿ? 3 ವಿಷಯಗಳಿಂದ ಆ ಬಾನೆಗಳನ್ನು ತುಂಬಿರಿ. ನಿಮ್ಮ ಕುಟುಂಬವನ್ನು ತುಂಬಿರಿ. ಮೊದಲನೇದಾಗಿ ವಿಶ್ವಾಸ, ಎರಡನೇದಾಗಿ ಪ್ರೀತಿ, ಮೂರನೇದಾಗಿ ತ್ಯಾಗ. ವಿಶ್ವಾಸ ದೇವರಲ್ಲಿ, ಪ್ರೀತಿ ಪರಸ್ಪರ ದಂಪತಿಗಳ ಮಧ್ಯೆ, ಮತ್ತು ತ್ಯಾಗ ನಿಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗಾಗಿ, ನಿಮ್ಮ ಕುಟುಂಬಕ್ಕಾಗಿ. ನಿಮ್ಮ ಬಾನೆಗಳನ್ನು ತುಂಬಿರಿ. 3ನೇ ಆದೇಶ ಇದೆ, ಈಗ ಹಂಚಿರಿ, ಕೊಡಿರಿ. ಇದರ ಬಗ್ಗೆ ನಾನು ಇವಾಗಲೇ ಹೇಳಿದ್ದೇನೆ, ಇದೊಂದು ಕೊಡುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಏನು दिवचे कार्यक्रम, दिवचे दुसरो रीती आसात. 500 रितींनी दिवयेत आमी. उश्टें दिवयेत, उश्णें दिवयेत, भाड्याक दिवयेत, उस्पून दिवयेत, ओपसून दिवयेत, पुसून दिवयेत. पळय, 100 रिती आसात. पयलें उश्टें दिवचें, म्हणलें खावन जेवन सड जाल्लें पेल्याक दिवचें. लग्न जिवेत खंडिसावनी उश्टें दिवचें न्हय, उरिल्लें दिवचें न्हय. उश्णें दिवचें. उश्णें दिवचें म्हळ्यार गिराकी आनी एक पुटी पाटी ये जाय म्हणल्या खातीर दिवचें. लग्न जिवेत, काजरी जिवेत खंडिसावनी उश्णें दिवचें न्हय. उस्पून दिवचें. पोंदा उरिल्लें सकला आसलें, थोडे बटी बरें मेळोंक पुरो, करपल्लें मेळोंक पुरो. लग्न जिवेत उस्पून दिवचें न्हय. उपसून दिवचें. खंडिसावनी उपसून दिवचें आसतलें. आमच्या कार्यक्रमाच्या अकरेक उपसून दिवचें कार्य आसतलें, पूण लग्न जिवेत उपसून दिवचें कार्य न्हय. आनी भाड्याक दिवचें. भाड्याक दिल्ल्या तक्षणा तुमचें जायना, तें म्हजें जायना, हांवें भाड्याक दितल्या तक्षणा थोड्या तेंपाक मात्र उपयोग करूंक ताचो धनी दुसरोच आसता. लग्न जिवेत भाड्याक दिवचें न्हय, थोड्या तेंपाक दिवचें न्हय. आनी कडेक उरलें पुसून दिवचें. आनी हें जावन आसा लग्न जिवेत, आसलें सक्कट पुसून दिवचें. आपणाचें कितें आसा, आपलें कितें आसा तें सक्कट पुसून आमी केन्ना दिता, तेन्ना लग्न जिवेत नंदन जातलें, दादोसकायेचें जातलें, मोगाचें जातलें आनी विश्वासाचें जीवन जातलें. ಅಂತಹ ವಿವಾಹ ಜೀವನ ನಿಮ್ಮದಾಗಲಿ ಎಂಬುದಾಗಿ ನಾವು ನಿಮಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುವಾಗ, ಪ್ರಿಯರೇ, ಆ ಪ್ರಭು ಕ್ರಿಸ್ತರಲ್ಲಿ ಅವರ ವಾಕ್ಯದ ಮೇಲೆ ನಿಮ್ಮ ವಿವಾಹ ಜೀವನವನ್ನು ಕಟ್ಟಿಕೊಂಡು ಬನ್ನಿರಿ. ಬಂಡೆಕಲ್ಲಿನ ಮೇಲೆ ಕಟ್ಟಿದಂಥ ನಿಮ್ಮ ಜೀವನವಾಗಲಿ ಶಾಶ್ವತ ಉಳಿಯಲಿ ಎಂಬುದಾಗಿ ನಾವು ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಆಮೆನ್. आता आईच्या संभ्रमाची प्रमुख घडी रेस्पेराची रीत. येदोळस ओकले नवऱ्याक तुमकां तिलसिल्ल्या प्रमाणे पयलें 10 जोडी 5 मुखल्यान म्हज्या दाव्या कुशीत हांव 5 मुखल्यान म्हज्या उजव्या कुशीत हांव वयर वेदेक येवन हांगासर दवरलेल्या ह्या स्टूला मुखार उबें रावचें.
रेस्पेर करचे पाद्र्याप स्टूलाच्या फाटल्यान रावन रेस्पेराची रीत सोलोवन व्हरतले. या 10 जोड्यांच्या साक्षींनी वेदी सकयल मुखार त्या त्या जोड्यांच्या फाटल्यान रावचे. रेस्पेराची रीत संपल्या उपरांत वेदी रस्त्या या 10 जोड्यांनी हांगसर कुशीन मेटा आसात, ह्या कुशी आनी त्या कुशी मेटा, त्या मेटांतल्यान देंवोन तुमच्या जाग्याक पाठिवचे. त्यानंतर उरिल्ल्या 10 जोड्यांनी हांवें येदोळूत सांगलेल्या प्रमाणे वेदीक येवचे, तांच्याय साक्षींनी वेदी सकयल मुखार रावचे आनी रेस्पेराची रीत जाल्या उपरांत कुशीच्या मेटांनी सकयल वयचे. ह्या पवित्र रितींत कोणूय उलयनासतना भक्तीपणान वांटो घेवन ह्या नव्या जोड्या खातीर आमी मागया. ಪ್ರಿಯರೇ, ಈಗ ಇಂದಿನ ಈ ಸಂಭ್ರಮದ ಶುಭಗಳಿಗೆ ವಿವಾಹ ಸಂಸ್ಕಾರದ ರೀತಿಯನ್ನು ನಾವು ನೆರವೇರಿಸುತ್ತೇವೆ. ಈಗಾಗಲೇ ನಿಮಗೆ ನವ ವಧುವರರಿಗೆ ತಿಳಿಸಿದಂತೆ ಪ್ರಪ್ರಥಮವಾಗಿ 10 ಜೋಡಿಗಳು, 5 ಜೋಡಿಗಳು ಮುಂಭಾಗದ ಬಲಬದಿಯಿಂದ ಹಾಗೂ 5 ಜೋಡಿಗಳು ಮುಂಭಾಗದಿಂದ ಎಡಬದಿಯಿಂದ ವೇದಿಕೆಗೆ ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಇರಿಸಿದಂಥ ಸ್ಟೂಲ್ಗಳ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ನಿಲ್ಲುವುದು. ವಿವಾಹ ಸಂಸ್ಕಾರದ ರೀತಿಯನ್ನು ನೆರವೇರಿಸುವ ಧರ್ಮಗುರುಗಳು ಸ್ಟೂಲಿನ ಹಿಂಭಾಗದಲ್ಲಿ ನಿಂತು ಈ ರೀತಿಯನ್ನು ನೆರವೇರಿಸುತ್ತಾರೆ. ಈ 10 ಜೋಡಿಗಳ ಸಾಕ್ಷಿಗಳು ವೇದಿಕೆಯ ಕೆಳಗೆ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ವಧುವರರ ಹಿಂದೆ ನಿಲ್ಲುವುದು. ವಿವಾಹ ಸಂಸ್ಕಾರದ ರೀತಿ ಮುಗಿದ ನಂತರ ವಧುವರರು ಈ ವೇದಿಕೆಯ ಬಲ ಮತ್ತು ಎಡಬದಿಯಿಂದ ಇರುವ ಮೆಟ್ಟಲುಗಳ ಮುಖಾಂತರ ಕೆಳಗೆ ಇಳಿದು ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಸ್ಥಾನಗಳಿಗೆ ತೆರಳುವುದು. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಉಳಿದ 10 ಜೋಡಿಗಳು ನಾನು ಈಗ ತಾನೇ ತಿಳಿಸಿದಂತೆ ವೇದಿಕೆಗೆ ಮೇಲೆ ಬರುವುದು. ಅವರ ಸಾಕ್ಷಿಗಳು ಕೂಡ ವೇದಿಕೆಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಕೆಳಕ್ಕೆ ನಿಲ್ಲುವುದು. ಈ ಪವಿತ್ರ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಈ ನವ ವಧುವರರಿಗೋಸ್ಕರ ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ.
पावडत्यांची प्रार्थना दया करून उभी रावात. सोमयान सांगले ती उतरां मागा तुमकां मेळटलें. त्या उतरांचेर संपूर्ण भरवसो दवरून आमची मागणी आतां सोम्याक समर्पुया. आमची जबाब आमच्या बापा आमकां आयक. आमच्या बापा आमकां आयक. सर्गींच्या बापा, ह्या संवसारांत मोगाचे आनी एकवटाचे राज्य स्थापीत करच्याक तुवें भाग्यवंत पापसाहेबाक, बिस्पांक, याजकांक आनी धार्मीक बाबा भयणींक विंचलाय. तांच्या ह्या वावरांत तांकां उर्बेवंत कर आनी तुज्या मोगान भर म्हूण मागता हांव. आमच्या बापा आमकां आयक. आयच्या दिसा लग्न संस्कारा मारिफात एक जाल्ल्या ह्या काजारी जोड्या मदलो लग्न बांद तीर जावन दीस वेतां वेतां तांचो मदलो मोग सोडून वचूं आनी त्या पवित्र मोगाचे गोडसाणेन ती सदांच दादोशी जावं म्हूण मागता हांव. आमच्या बापा आमकां आयक. ह्या काजारी जोड्यांनी सताच्या नितीच्या मेटांनी सोलूं मोगाचे आनी समाधानाचे जिणयेन परचळो आनी गुणेस भुरग्यांची आवय बापाय जावन फुलो म्हूण मागता हांव. आमच्या बापा आमकां आयक. देवा, पती पत्नीचो एकवट क्रिस्ताक आनी पवित्रक लक्ती जाता म्हूण तुवें शिकयलाय. ह्या काजारी जोड्यांनी तांचो काजारी जिविताचो संबंद जावं जेजू क्रिस्ताक आनी पवित्र सभेक आसच्या संबंदा बरी अशें तांचे कुटुंब एकवटाचे आनी मोगाचे एक आदर्श जावं म्हूण मागता हांव. आमच्या बापा आमकां आयक. आज लग्नांत एकवटलेल्या होकले न्हवऱ्याच्या आवय बापांचेर आनी तांच्या कुटुंबाच्या समेस्त सांद्यांचेर तुजो आशिर्वाद घाल. ती सगळीं एकवटान रावो आनी माया मोगान जियो म्हूण मागता हांव. बापा, ह्या सामुहीक काजाराक सर्व रितींनी सहकार दिल्ल्या आमच्या दानीक, स्वयंसेवकांक, याजकांक आनी सर्वांचेर तुजें विस्नार आशिर्वाद घाल. ह्या तांच्या बऱ्या मनाक तांकां दोडत्या मापान पाटीन दी म्हूण मागता हांव. आमच्या बापा आमकां आयक. मोगळा सोम्या ही सावनाचा तोडीस आमची मागणी उतरांनी उसान सांगलेली आनी की सबार गरजो आमच्या काळजांनी गुपीत आसात त्यो तूं जाणाय. तांचेरय तुजें आशिर्वाद घाल. विशेश रितीन ह्या 20 जोड्यांचेर तुजें आशिर्वाद घाल. तांचे कुटुंबा जिवीत नंदन कर म्हूण मागता हांव. त्याच क्रिस्ता आमच्या सोम्या मारिफात. आता काणिको घेवचो वेळ. हांगासर वेदी समकर ह्या जा काणिकेची आयदान घेवन रावतलो. केवळ ओकले न्हवऱ्यांनी मात्र मुखार येवन तुमची काणीक तांदूळ घालची आनी त्या उपरांत सदांच्या बरी मिसाचें बलिदान हांगासर ಮುಂದರ್ಸನ್ ವೇತಲೆ. ಪ್ರಿಯರೇ, ಈಗ ನೀವು ತಂದಂಥ ಕಾಣಿಕೆಗಳನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸುವ ಸಮಯ. ಧರ್ಮಗುರುಗಳು ಈ ವೇದಿಕೆಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಕಾಣಿಕೆಯ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನು ಹಿಡಿದುಕೊಂಡು ನಿಲ್ತಾರೆ. ಕೇವಲ ನಾವು ವಧುವರರು ಮಾತ್ರ ಮುಂದಕ್ಕೆ ಬಂದು ನಿಮ್ಮ ಕಾಣಿಕೆಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುವುದು. ಕೊನೆಯದಾಗಿ ಆರಿಸಲ್ಪಟ್ಟವರು ದ್ರಾಕ್ಷಾರಸ ಮತ್ತು ರೊಟ್ಟಿಯನ್ನು ವೇದಿಕೆಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿರುವ ಯಾಜಕರಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ. ತದನಂತರ ದಿನನಿತ್ಯದಂತೆ ಬಲಿಪೂಜೆಯು ಮುಂದುವರಿಯುವುದು. ತನುಮನವ ಅರ್ಪಿಸುವೆ ದೇವಾ, ಸ್ವೀಕರಿಸಿ ನೀ ಹರಸು ದೇವಾ. ತನುಮನವ ಅರ್ಪಿಸುವೆ ದೇವಾ, ಸ್ವೀಕರಿಸಿ ನೀ ಹರಸು ದೇವಾ. ಎಲ್ಲ ನಿನ್ನ ದಾನ ಸ್ತೋತ್ರ ಯೇಸು ದೇವಾ.
ಕ್ಷಣವು ಕಾಯುತ್ತಿರುವೆ ನೀನೇ ದೇವಾ. ಅರ್ಪಿಸುವೆ ನನ್ನ ದುಃಖ ಭಾರ, ಸ್ವೀಕರಿಸು ನನ್ನೇಸು ದೇವಾ. ಮುಕ್ತಿ ನೀನು ದೇವಾ, ಸ್ತೋತ್ರ ಯೇಸು ದೇವಾ. ಮುಕ್ತಿ ನೀನು ದೇವಾ, ಸ್ತೋತ್ರ ಯೇಸು ದೇವಾ. ತನು ಮನವ ಅರ್ಪಿಸುವೆ ದೇವಾ, ಸ್ವೀಕರಿಸಿ ನೀ ಹರಸು ದೇವಾ. ತನು ಮನವ ಅರ್ಪಿಸುವೆ ದೇವಾ, ಸ್ವೀಕರಿಸಿ ನೀ ಹರಸು ದೇವಾ. ಎಲ್ಲ ನಿನ್ನ ದಾನ, ಸ್ತೋತ್ರ ಯೇಸು ದೇವಾ. ಎಲ್ಲ ನಿನ್ನ ದಾನ, ಸ್ತೋತ್ರ ಯೇಸು ದೇವಾ. माझ्या भावानो आणि बहिणीनो, म्हजे आनी तुमचें बलिदान सर्पदेवदार देवा बापाक मानता तसलें जावं म्हण मागात. भो मोगाळ बापा, तुवें सलग्न बेसान तारायलेली आज्ञा मानून घेवन ह्या आमच्या भावा आनी बहिणी पासून जेजूच्या मीत मेर नसलेल्या मोगाचें बलिदान आमी तुका समर्पिता. आपल्या लग्ना बेसान तुजे कुशेक मोगान पाळो दिवंक ह्या पती पत्नींक ह्या बलिदाना वरवीं घटाय दी म्हण आमी मागता. तुज्या पुता जेजूचे नांवे. सर्वेस्पर तुमचे सोवे आसो. तुमच्या सवे आसो. आमची काळजां उबारुया. सर्वेस्पोराक आमच्या देवाक दिन वासोया. सर्वेस्परा पवित्र बापा, सर्पद्वेदारांनी सशनाच्या देवा, सर्व काळी आणि सर्वतय जेजू ख्रिस्त आमच्या सोम्या वरवीं आमी तुका दिन वासूंक फावो हो कायदो नितीसो आनी आमच्या फायद्याचो. पती पत्नीक एका काळजाची करून लग्नांतले तुटय नासलेल्या गांठीन तूं एकवटायताय आनी तांचो पवित्र निर्मळ एकवट सुफळ करून तुज्या आपणायलेल्या भुरग्यांची संख्या वाडयताय. खेदे साडवयाची मांडवळ तुजी कितली विचित्र कृपा तुज्या मोगाची. सैबान जल्मा आयिल्लीं भुरगीं भरवशाची सुंदर फुलां आमचे प्रत्वेची नव्या जल्मान पवित्र जावन तीं जातात तुज्या आवडत्या कुटुंबाची. जेजूच्या पत्नीन मांडलेली प्रत्वे जेजूचो फर्मळ शिमटायलेली धमधमीत शेवती जायो आभोली. देखून सगळ्या देवदूतां संगाती तुज्या मोगाचें किर्तन निरंतरी एकाच ताळ्यान आमी गायता. दरबारांचो सर्वेस्पोर तूं, सरकारी संसार भरला तुज्या वैभवान.
बापा करस तूं पवित्र आनी सगळी तुजी रचना तुका वाकाणटा कित्याक तुजे तावन जेजू क्रिस्त आमच्या तुज्या पुता आमच्या सुम्या वरवीं पवित्र आत्म्याचे सक्तीन सर्व जीव आनी पवित्रपण उपजता उदेंती तावन आसता ते पर्यंत तुका एक निर्मळ बेटोवणी करच्याक एक आशा परसा तूं जमयता आसाय देखून बापा खालतेपणी आमी हे मागणें करता तुका भेटोवच्याक आमी हाडल्यान ती देणी त्याच पवित्र आत्म्या वरवीं तुज्या पुता आमच्या सुम्या जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत संवच्याक तूं पवित्र कर ताचीच आज्ञा पाळून आमी हो संस्कार समारंभताव तो परदीन जालो त्या राती ताणें उंडो घेतलो तुका दिन वचून तो मोडलो तो आपल्या सिसांक दिलो आनी म्हळें हो तुमी समेस्त घेयात आनी खायात ही म्हजी कूड तुमचे बसून समर्पूंची तेच परी जेवण जाताच ताणें काल्स घेतली तुका नव्यान दिन वचलो ती आपल्या सिसांक दिली आनी म्हळें तुमी समेस्त घेयात आनी हांतलें पियेयात ही म्हज्या रगताची काल्स नव्या आनी सशणीक कराराचें हें रगत पातकांचें बक्षणें मेळच्याक तुमचे बसून आनी समेस्त मनशां बसून तें वरवतलें हें म्हज्या उडासाक करात भावार्थ सगट परगटुया सौम्या जेजू तुझे मरण आम्ही समरमता तुझे पुनर्जीवन पाव आम्ही परगटा तुझ्या येण्याक सौम्या जेजू आम्ही बापा आमचे सोडवण्यापासून तुझ्या पुतान सोसलेल्या कष्ट मरणाचो ताच्या अनंतभरीत पुनर्जीवनपण असो आनी सर्गार सडण्याचो आमी भक्तीपणी उडास करता आनी तो परत येतलो म्हूण ताची वाट पळोवन आसा देखून आमी उपकारी काळजान हें जिवीत आनी पवित्रपण दिता तें बलिदान तुका समर्पिता जे बलयेन आपल्या मरणान आमकां तुजी इश्टगात जोडल्या तीच बली आतां तुजी पवित्र सभा तुका भेटयता तिचेर तुजी दायळदी इश्ट घाल आनी तुज्या पुताचे कुडीन आनी रक्तान पोसताय तांकां ताच्या पवित्र आत्म्यान भर आनी जेजू सभेन एक कूड आनी एक आत्मो आमी जावंक निर्मी तुका भेटयलेलें सासणीक दान तो आमकां करूं आनी अशें देवाचे माये भोव भाग्यवंत अवंकार मरियेच्या तुज्या भाग्यवंत धर्मदूतांच्या आनी वैभवी रक्त साक्षांच्या सांत आंतोनीच्या आनी समेस्त भक्तां सांगाता तुवें विंचून काडलेल्यांच्या दायजांत आमकां वांटो मेळ्ळो तांच्या विनवणेचो आधार आमकां निरंतर मेळटलो म्हणून आमी विश्वास धरता बापा ह्या बले वरवीं आमकां तुजी इश्टगात मेळ्ळी तिचे वरवीं सगळ्या संवसाराक शांती आनी तारण फावो कर म्हूण आमी मागता तुज्या साकरा फ्रांसीस आमच्या बागेन बापाच्या पिटर पौल आमच्या गोवळी बापाच्या सांगाता पवित्र सभेच्या समेस्त गोवळ्या आनी मनियाऱ्यां बराबर तुज्या पुतान जोडून घेतलेल्या सगळ्या परजे सांगाते ह्या संवसारांत वाटसुरे तुज्या पवित्र सभेक बावर्तांत आनी प्रिते मोगांत थीर कर तुजे हुजेर तुवें एकठांय केल्ल्या ह्या सगळ्या कुटुंबाची मागणी दयेन आयकून घे कणवळे बापा संवसारांक शिंपडलेल्या तुज्या भुरग्यांक दये करून तुजे तें एकठांय आमच्या मेल्ल्या भावा भयणींक आनी तुजे इश्टगतीन ह्या संवसाराक अंतरलेल्या सुमेस्तांक माई पासान तुज्या राजांत घे
ते आमी तुजी महिमा बघूनच ससनाक दोशी जातल्या म्हण आमकां बरोवसो आसा. क्रिस्ता आमच्या सोम्या वरवीं ताचे उदेशी सगळ्यो बऱ्यो वस्तू तूं संवसाराक वांटून दिताय. त्यास जेजू वरवीं त्यास जेजू सांगता त्यास जेजू होतय पवित्र आत्म्याच्या एकपणान सर्पद्वेदार भापा सर्वंदन आणि वैभव तुका सशनाच्या सशना. आमच्या सोडून जेजू ख्रिस्ताची आज्ञा मनान धरून ताणें शिकयलेलें प्रार्थन धैर्य घेवन गावोया. आमच्या बापा सर्गीच्या तुझे नाव पविसा तुझे राज आमकां ये तुझी खुशी सर्गात जाता तशी संसारांत जावं. आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या मोक्षिता तशी आमची पात्रां भोगोस आनी आमकां धाडले ओडो दिव नाका पूण वायटांतले आमकां निवार. मोगाच्या भावा भयणीनो क्रिस्त सवें ह्या नवऱ्या कडेन लग्न जाल्ले हे आपले साकरणेचेर आपलो आशिर्वाद दयाळपणी घाल म्हण आनी जांकां ताणें ह्या पवित्र संबंदांत एकवटांतल्यान तांकां जेजूच्या कुडी रक्ताच्या संस्कारा वरवीं एका काळजाची एका मनाची कर म्हण सर्वस्वरा आमच्या बापा लागीं मागुया. देवा कांय नातलेले तुवें तुजे पदवेन सगळें रचलाय सगळे सृश्टीचो आराम मांडून हाडटस मनशाक तुज्या सारक्याचो तुवें रचलोय आनी बायलेक केली संगातीन दादल्याची केदींच वेगळी करूंक जायना तसली अशी ती दोगांनाय बागार एकच कूड जातात आनी जे तुवें एक करून दवरलाय तें कोणाच्यानच मोडून वचो म्हूण तूं शिकयताय. सर्वेस्परा लग्नाचो बेस क्रिस्ता आनी पवित्र सभेच्या एकवटाचो रूपकार जावच्याक ह्या भोव उत्तम गुटाची पवित्रताय दादल्या बायलेच्या एकवटाक लावन हो तांचो एकवट तुवें पवित्र केलाय. देवा तुज्या धर्मान दादलो आनी बायल एकवटतात आनी अशें आरंभातावन मनशा जोडयेक तुवें दिल्लो आशिर्वाद मोळ पदकाच्या कास्तीन वा बुर्तेच्या प्रमाणान तुवें काडून उडोवंक नाय. तर आतां ह्या तुज्या साकरणींचेर तुजी तायल दिश्ट घाल. लग्नांत आपल्या पती कडेन एक जावन तुजो आशिर्वाद घेवंक ती अत्रेकता मोगाचें आनी शांतीचें जावं तिचें काळीज आनी पवित्र पुस्तक वाकणटा त्या अस्त्र्यांची देख घेवन ती सदां सोलों. तिचो पती तिचेर विश्वास दवरूं तिका तो आपली समसरकी संगतीन आनी आपणा बराबर ससनाच्या जिविताची दायजेन म्हूण वळखून घेवं. तिका तो पवित्र तिका तो फावो त्या मानान लेखूं आनी जेजून पवित्र सभेचो मोग केलो त्याच मोगान तो तिचो मोग करूं. आनी आतां बापा आमी तुजे लागीं मागता ही तुजी भुरगीं भावार्थान थीर रावूं तुज्या आज्ञांक सदां फाळो दिवं आनी एकामेकाच्या संगतींत विश्वासी रावूं. शुभ वर्तमानाच्या बळान घट जावन सगळ्या मनशां मुखार ती जेजूक साक्षी दिवं. जावं ती
भुरग्या बाळांची सुफळ आनी क्रिस्ती आवय बापायच्या सुगुणांनी भरलेलीं आनी दोगांय आपल्या भुरग्यांच्या भुरग्यांक पळोवंक फावो आनी शेकी आशिल्ले उतर प्रायाक पावल्या उपरांत भगवंताच्या संगता ससण्याचें जिवीत आनी सर्गीचें सुख भोगूंक तांकां फावो कर. क्रिस्ता आमच्या सुमया वरवीं. सोमया जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदुतांक म्हळें तुमकां शांती दवरता, म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचेर न्हय पूण तुज्या पवित्र सभेच्या भावार्थाचेर दिश्ट घाल आनी तुजे कुशेवर माने तिका एकवटान सांबाळ. तुमची येताय आनी राजवट चलयताय ससण्याच्या ससनाक. सोमयाची शांती सदांकाल तुमचे सोबे आसो. माया मोगसो गुर्तू जावन एकामेकाक शांती दियात. देवाची शिर्ये संसाराचे पाप काढलेले आमची काकूळ कर. देवाची शिर्ये संसाराचे पाप काढलेले आमची काकूळ कर. देवाची शिर्ये संसाराचे पाप काढलेले आमकां शांती दी, आमकां शांती दी. पळया देवाची शेळी संसाराचे पाप करता ती शेळयेच्या जेवणाक आपयल्ले आमी सोरू बागी. तुवें म्हजे बद्दल रुचे म्हाका फावो ना पूण तुज्या उतरानच म्हाका भलायकी मेळटली. आता पवित्र कुमगार सेवचो वेळ. केवल 9 जोड्यांक मात्र याजाक 2 रुपांनी कुमगार वांटतले. उरल्यांनी तुमी तुमच्या सेक्टरा लागीं न मेरलेल्या जाग्यार कुमगार वांटतले आनी थंयसरच तुमी कुमगार सेवचो. स्वयंसेवक याजकांक कुमगार वांटच्या जाग्याक आपोवन व्हरतले. भक्तीपणान आतांत व्हडल्यान आमेन म्हणून कुमगार घेवया आनी सेवया. ಪ್ರಿಯರೇ, ಈಗ ಪರಮ ಪ್ರಸಾದ ಸ್ವೀಕರಿಸುವ ಸಮಯ. ಕಥೋಲಿಕ ಕ್ರೈಸ್ತರಿಗೆ ಇದೊಂದು ಪವಿತ್ರ ಸಂಸ್ಕಾರ. ಆದುದರಿಂದ ಕೇವಲ ಕಥೋಲಿಕ ಕ್ರೈಸ್ತರು ಮಾತ್ರ ಪವಿತ್ರ ಪ್ರಸಾದವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸುವುದು, ಉಳಿದವರು ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಆಸನಗಳಲ್ಲಿ ಆಸೀನರಾಗಿ ಧ್ಯಾನಿಸುವುದು. ಕೇವಲ ನವ ವಧುವರರಿಗೆ ಮಾತ್ರ ಯಾಜಕರು ಶರೀರ ಮತ್ತು ರಕ್ತ ಎರಡೂ ರೂಪಗಳಲ್ಲಿ ಪರಮ ಪ್ರಸಾದವನ್ನು ನೀಡುತ್ತಾರೆ. ಉಳಿದವರು ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಸೆಕ್ಟರ್ಗಳ ಹತ್ತಿರ ನಿರ್ಧಾರಿತ ಸ್ಥಳಗಳಲ್ಲಿ ಯಾಜಕರಿಂದ ಪರಮ ಪ್ರಸಾದವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸುವುದು. ಸ್ವಯಂ ಸೇವಕರು ಧರ್ಮಗುರುಗಳನ್ನು ಪರಮ ಪ್ರಸಾದ ಹಂಚುವ ಸ್ಥಳಗಳಿಗೆ ಕರೆದುಕೊಂಡು ಹೋಗುತ್ತಾರೆ. ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೈಗಳಲ್ಲಿ ಪರಮ ಪ್ರಸಾದವನ್ನು ಆಮೇನ್ ಎಂದು ಹೇಳಿ ಸ್ವೀಕರಿಸೋಣ ಮತ್ತು ಮೌನದಿಂದ ಧ್ಯಾನಿಸೋಣ. ಎನ್ನ ದೇವನೇ ನಿನ್ನ ಕರೆಯುವೆ, ಆತ್ಮದೇಗುಲ ನಾ ತೆರೆಯುವೆ. ನಿನಗೆ ಸ್ವಾಗತ ಇಂದು ಬಯಸುವೆ, ನೀನೆ ನನ್ನ ಸರ್ವ ಎಂದು ಶಿರವ ಬಾಗುವೆ. ನೀನೆ ನನ್ನ ಸರ್ವ ಎಂದು ಶಿರವ ಬಾಗುವೆ. ದೇಗುಲ ತೆರೆಯುವೆ, ನಿನಗೆ ಸ್ವಾಗತ ಎಂದು ಬಯಸುವೆ. ನೀನೆ ನನ್ನ ಸರ್ವ ಎಂದು ಶಿರವ ಬಾಗುವೆ. ನೀನೆ ನನ್ನ ಸರ್ವ ಎಂದು ಶಿರವ ಬಾಗುವೆ. ಎನ್ನ ಆತ್ಮವು ನಿನ್ನ ಬರುವ ಕಾದಿದೆ, ಬರುವ ಸಡಗರ ಎನ್ನ ಆತ್ಮ ತುಂಬಿದೆ.
ಬಂದು ಎನ್ನ ಆತ್ಮದಿ ತಂಗು ದೇವನೇ, ಬಂದು ಎನ್ನ ಆತ್ಮದಿ ತಂಗು ದೇವನೇ, ಇದುವೆ ನಿನಗ ಮಾಡುವ ಎನ್ನ ದೀನ ಪ್ರಾರ್ಥನೆ, ಇದುವೇ ನಿನಗೆ ಮಾಡುವ ಎನ್ನ ದೀನ ಪ್ರಾರ್ಥನೆ. ಎನ್ನ ದೇವನೇ ನಿನ್ನ ಕರೆಯುವೆ, ಆತ್ಮದೇಗುಲ ನಾ ತೆರೆಯುವೆ, ನಿನಗೆ ಸ್ವಾಗತ ಎಂದು ಬಯಸುವೆ, ನೀನೆ ನನ್ನ ಸರ್ವ ಎಂದು ಶಿರವ ಬಾಗುವೆ, ನೀನೆ ನನ್ನ ಸರ್ವ ಎಂದು ಶಿರವ ಬಾಗುವೆ. ಅಂಧಕಾರವು ಎನ್ನ ಆತ್ಮ ತುಂಬಿದೆ, ಜ್ಯೋತಿ ಪೊರೆಯುತ್ತಾ ಎನ್ನ ತನುವ ಬೆಳಗಿದೆ, ಅಂಧಕಾರವು ಎನ್ನ ಆತ್ಮ ತುಂಬಿದೆ, ಜ್ಯೋತಿ ಪೊರೆಯುತ್ತಾ ಎನ್ನ ತನುವ ಬೆಳಗಿದೆ, ನಿನ್ನ ಹಾದಿ ನಡೆಯುತ್ತಾ ನಿನ್ನ ಸೇರುವೆ, ನಿನ್ನ ಹಾದಿ ನಡೆಯುತ್ತಾ ನಿನ್ನ ಸೇರುವೆ, ಪರರ ಬಾಳು ಬೆಳಗ ನಿನ್ನ ನೆರವ ಬೇಡುವೆ, ಪರರ ಬಾಳು ಬೆಳಗ ನಿನ್ನ ನೆರವ ಬೇಡುವೆ. ಎನ್ನ ದೇವನೇ ನಿನ್ನ ಕರೆಯುವೆ, ಆತ್ಮದೇಗುಲ ನಾ ತೆರೆಯುವೆ, ನಿನಗೆ ಸ್ವಾಗತ ಎಂದು ಬಯಸುವೆ, ನೀನೆ ನನ್ನ ಸರ್ವ ಎಂದು ಶಿರವ ಬಾಗುವೆ, ನೀನೆ ನನ್ನ ಸರ್ವ ಎಂದು ಶಿರವ ಬಾಗುವೆ. मोग तुझो पुरो सोम्या, मोग तुझो पुरो इश्टले गुण जीव दिल्लोलो, मोग तुझो करो जेजू म्हजे थंय आनी हांव ताचे थंय, आनी म्हाका ना कांय उणें, जेजू म्हाका जाय आनी हांव ताका जाय, जियेना हांव ताचे विणे. जेजू म्हजे थंय आनी हांव ताचे थंय, आनी म्हाका ना कांय उणें, जेजू म्हाका जाय आनी हांव ताका जाय, जियेना हांव ताचे विणे. मोग तुझो पुरो सोम्या, मोग तुझो पुरो इश्टले गुण जीव दिल्लोलो, मोग तुझो करो भूंय आकाश सोडून सोम्या, भूंय आकाश सोडून मोग
काळजांत पेटून आसून सजाण पासून पुरो तुजो पुरो सोम्या मोग तुजो पुरो इश्टे कोण जीव दिलोलो मोग तुजो पुरो भुंय आकाश सोरो सोम्या भुंय आकाश सोरो मोग काळजांत पेटोवन आसूं ससाण पासून उरो प्रार्थुया. सर्गीच्या बापा जाणवायन आनी मोगान तुवें लग्नाचो संस्कार स्थापलाय. ह्या आमच्या भावा आनी भयणीच्या लग्न संस्कारा पासून तुका दिन वचून हे मागणें तुका विश्वासान करता. हे बलिदान जावं तांच्या नव्या अभ्यासाचें बोळ आनी जांकां तुवें ह्या पवित्र संबंदांत एकवटायल्याय आनी एका उंड्यान आनी एका पिवणान दादोशी केल्याय तांकां एका मनाची आनी एका काळजाची करून दवर म्हूण तुज्या पुता जेजूचे नांवी आमी प्रार्थाव. ದಯಮಾಡಿ ಎಲ್ಲರೂ ಕುಳಿತುಕೊಳ್ಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. ಪ್ರಿಯರೇ, ಇವತ್ತು ನಮಗೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ತುಂಬ ಸಂತೋಷದ ಹಾಗೂ ಸಂಭ್ರಮದ ದಿನ. ಇವತ್ತು ಈ ಬಲಿಪೂಜೆಯಲ್ಲಿ 20 ದಂಪತಿಗಳು ತಮ್ಮ ವಿವಾಹ ಜೀವನಕ್ಕೆ ಕಾಲಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾವು ದೇವರಿಗೆ ಕೃತಜ್ಞತೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇವೆ ಮತ್ತು ಸ್ತುತಿಸುತ್ತೇವೆ. ಸಂತ ಅಂತೋನಿಯವರಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಿದ ಈ ಆಶ್ರಮಕ್ಕೆ 124 ವರ್ಷಗಳು ಕಳೆಯುತ್ತಾ 125ನೇ ವರ್ಷಕ್ಕೆ ಕಾಲು ಇಡ್ತಾ ಇದೆ. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಕಳೆದ 124 ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ ಸಲ್ಲಿಸಿದ ಸೇವೆಯ ನೆನಪಿಗಾಗಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಾವು ಆಯೋಜಿಸಿದ್ದೆವು. ನಮ್ಮ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರ ಹತ್ರ ಕೆಲವು ತಿಂಗಳುಗಳ ಹಿಂದೆ ನಾವು ಇದನ್ನು ತಿಳಿಸಿದಾಗ ನಮ್ಮ ಕಮಿಟಿಯಲ್ಲಿ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯಲ್ಲಿ ಇದನ್ನು ಒಪ್ಪಿಕೊಂಡು ಒಳ್ಳೆಯ ವಿಷಯ ಅಂತ ತಿಳಿಸಿದ್ದರು. ಹಾಗೂ ಅವರ ಅನುಪಸ್ಥಿತಿ ಇವತ್ತು ಅವರು ಆಗಲೇ ಹೇಳಿದರು, ಪರ ಊರಿಗೆ ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಇರುವ ಕಾರಣ ತಾನು ಇಲ್ಲಿ ಇರಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ ಅಂತ ಆಗ ಅವರು ತಿಳಿಸಿದ್ದರು. ಆದರೆ ಅವರ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಂತರ ಬದಲಾಯಿತು. ಇವತ್ತು ಬೆಳಿಗ್ಗೆ ನಾನು ಅವರನ್ನು ಫೋನ್ ಮಾಡಿದಾಗ ಅವರು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಶುಭವನ್ನು ಕೋರಿದರು ಹಾಗೂ ದೇವರ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು 20 ಜೋಡಿಗಳ ಮೇಲೆ ಹಾಗೂ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಮೇಲೆ ಕೋರಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರು ಇಲ್ಲಿ ಇರಲಿಕ್ಕೆ ಅಸಾಧ್ಯ ಅಂತ ಹೇಳಿದಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾನು ಅತಿವಂದನೀಯ ಡಾಕ್ಟರ್ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಸೆರಾವೋ, ಶಿವಮೊಗ್ಗ ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯದ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರ ಹತ್ರ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬರಬೇಕು ಮತ್ತು ನವ ದಂಪತಿಗಳನ್ನು ಆಶೀರ್ವಚನ ಮಾಡಬೇಕಂತ ಕೇಳಿಕೊಂಡಿದ್ದೆ. ತುಂಬ ಸಂತೋಷದಿಂದ ಒಪ್ಪಿಕೊಂಡಿದ್ದರು ಹಾಗೂ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಮಧ್ಯದಲ್ಲಿದ್ದು ದಿವ್ಯ ಬಲಿಪೂಜೆಯ ನೇತೃತ್ವವನ್ನು ವಹಿಸಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಅಷ್ಟು ಮಾತ್ರ ಅಲ್ಲದೆ ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಅತಿ ಚೆಲುವಾದಂಥ ಪ್ರವಚನವನ್ನು ನೀಡಿದ್ದಾರೆ. ವಿವಾಹ ಜೀವನಕ್ಕೆ ಕಾಲಿಡುವಂಥ ದಂಪತಿಗಳಿಗೆ ಏನು ಅಗತ್ಯ ಉಂಟು ಅದನ್ನು ತಮ್ಮ ಪ್ರವಚನದಲ್ಲಿ ಅತಿ ಉತ್ತಮವಾಗಿ ಅದನ್ನು ಹೇಳಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಇಲ್ಲಿರುವಂಥ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ
ಹಾಗೂ 20 ದಂಪತಿಗಳ ಪರವಾಗಿ ನಾನು ವಂದನೀಯ ಡಾಕ್ಟರ್ ಬಿಷಪ್ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಸೆರವೋ ಇವರಿಗೆ ನಾನು ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸುತ್ತೇನೆ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಬಿಷಪ್. ಹಾಗೂ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಮಧ್ಯೆ ತುಂಬ ಗುರುಗಳನ್ನು ಕಾಣ್ತಾ ಇದ್ದೀರಿ. ನಮ್ಮ ಮುಂಚಿನ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಫಾದರ್ ಡೆನಿಸ್ ಮೊರಸ್ ಪ್ರಭು ಹಾಗೂ ಇತರ ಅನೇಕ ಗುರುಗಳಿದ್ದಾರೆ, ನಾವು ಕೇಳಿಕೊಂಡಿದ್ದೆವು. ಆಗ ಅವರು ಸಂತೋಷದಿಂದ ಒಪ್ಪಿಕೊಂಡು ಇಲ್ಲಿ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಮಧ್ಯದಲ್ಲಿದ್ದು ನಿಮ್ಮ ಮೇಲೆ ಆಶೀರ್ವಚನವನ್ನು ಕೋರಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ನಾನು ಎಲ್ಲ ಗುರುಗಳಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸ್ತೇನೆ. ಗುರುಗಳೇ, ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ವೆರಿ ಮಚ್. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ದೊಡ್ಡ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ನೀವು ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದೀರಿ. ಈ ನವ ವಧು ಮತ್ತು ವರ ಇವರ ಸಂತೋಷದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳಲು ನಿಮಗೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನಾನು ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸುತ್ತೇನೆ. ನಮ್ಮ ಹತ್ತಿರ ಇಲ್ಲಿ ಸೈಮನ್ ಪಾಯ್ಸ್ ताचे कोयर आसा. सुमार दीस तावन फाटल्या सबार दीस तावन ती तरबेती करते आसात, प्रॅक्टीस करते आसात. फाटल्या सबार दिसा तावन वॉल्टर देवादीन वॉल्टर मेमोरियल, देवादीन बाप वॉल्टर मेमोरियल हाच्या उडासाक ही गायन मंडळी आसा. आणि या गायन मंडळींत फादर वॉल्टर आल्बुकर्क हाजे अभिमानी हांगासर आसात ह्या कोहेरान. आणि ते मस्त त्याग करून हांगासर आयल्यान मानेस्त सायमन पायसान ताका सगळ्यांकी वटूक घालां आणि भोव अपूर्बायन आयची कांतारां तांणी गायल्यांत. ह्या कार्यक्रमाक मस्त सोबाय तांणी दिला. देखून हांव देवादीन वॉल्टर आल्बुकर्क हाजो उडास करता. ताच्या मानाक ही गायन मंडळी तांची सेवा दिते आसा. आणि ह्या संदर्भार सगळ्या गायन मंडळी कोण सगळां आसा तुमकां समजता की देव बरें करूं म्हूण सांगून देवाची विस्नार आशिर्वादां तुमचेर मागता. सायमन पायस तुज्या मुखेलपणाक समजता. उरल्यांक सगळ्यांकी देव बरें करूं म्हणचे कार्यक्रम उपरांत आसा. देखून हांगासर हे कार्यक्रम देव बरें करूं म्हणचे हांव संपयता. ताजे फुडें ह्या कार्यक्रमाक कोणे सगळ्यांनी आमकां आदार दिला आर्थीक रुपार, तांची हांव नांवां वाचतां. देखून कोण सगळ्यांनी 50,000 25,000 दान दिल्ले आसात आनी पयलेच हांगा येवन कुशीन रावल्या बरें. नांव वाचता आसतना वेगळी वेगळी येवन बिसाय बतावन सांत आंतोनीचे इमाजी तुमकां उडासाची काण एक म्हूण दितात. देखून तुमी कोण 50,000 आनी 25,000 दान दिल्ले आसात दया करून तुमी कुशीन येवन रावात दोनी कडेन. आनी बिसाय तुमकां हे इमाजी सांत आंतोनीचे वाणतलो तुमच्या घरांत व्हरून दवरा आयच्या दिसाच्या उडासाक. ताचे पयलें बिसायब ह्या इमाजींचेर एक ल्हानशें मागणें म्हणून आगमेशन येतलो आनी त्या उपरांत इमाजी वाणतलो. मोगला सोमया, आमच्या आत्मीक जिवनाक आदार दिवच्याक आमकां संत भक्तांक तुवें दिल्लें आनी हाचे पैकी आमच्या ह्या आसऱ्याक मोगासो आनी शारोती जावन सांत आंतोनीक तुवें दिलाय. ताच्या मारिफात साबार अजापांकडल्यांत तुवें ताचे मुखांत्र आमकां लागीं हाडल्याय. आज ह्यो इमाजी आमी मुखार दोन तुज्या लागीं मागता. घाल तांचेर तुजें आशिर्वाद. आनी कोण ह्यो इमाजी घेता आनी खंयच्या घरांत ही इमाजी दोन तुजो ध्यान करतात तांकां समेस्तांचे तुजें आशिर्वाद घाल म्हूण मागता. त्याच क्रिस्ता आमच्या सोम्या मारिफा. हांवें नांव आपयल्या प्रमाणे दयेकर मुखार येवन गवळी बापातावन इमाजी काण घेयात. 50,000 दिवन पोशाक दिल्ली अशें आसात. ब्रदर फ्रांसीस लोबो कारवार तो हांगासर ना, पूण ताच्या कुटुंबाचे कोणी आसा जाल्यार दयेकर मुखार येवन इमाज काण घेवं येता. इवजीन कुलासो बेंदूर देवादीन ओवेन कुलासो हाच्या उडासा खातीर कोणी आसा जाल्यार दयेकर मुखार येवन इमाज काण घेवची. स्टॅनी क्रास्ता फळनीर, जुलियन सिरिल लोबो आनी कुटुंब आत्तावर मिलार,
लॅन्सी रोशन सिक्वेरा दुबई ताजे कुटुंबाचे कोणी असल्यार दयेकर मुखार येता. ग्रेसी किरण पिंटो कावूर. जेसिका कॅथलिन लोबो USA. बेल्चर मास्कारेनस शिरवा. फेलिक्स जॉन आणि प्रेसिल्ला डायस. डायना कास्टेलिनो मुंबई. मेल्विन नोरोना. लॅन्सी मेंडोन्सा. संतोष फर्नांडिस. क्लॅरन्स लोबो आणि साबिता विल्मा लोबो बंटवळ. जोसेफ आणि सेलिन फर्नांडिस मिलाग्रिस. आशा सिल्विया डिसोजा बिजय. नांव पयल्यान कोण येवनात तांणी दयाकन उपरांत दफ्तरांत तावन फाल्यां ह्या परवांक्या दाळे येवन वर येता. 25,000 दिल्ली अशी आसात. जेफ्री आनी फ्लेवी सेरावो संकलाकार्या किरेम. लिल्ली एमिलिया पिंटो मूडबिद्री. मिसेस मॉली कामत रुजारियो कॅथेड्रल फिर्गस. मेल्विन डिसोजा आणि फ्लॉसी हेकोटू बंटवाळ. उरल्यांनी थोड्यांनी दिल्यात. हांव हांगासर आतां इमाची आनी आमी वांटूंक वचना पूण तांणी सगळ्यांनी दिल्लें दान आमी व्हड मनान मानून घेता आनी सांत आंतोनीची आशिर्वादां तांचेर आनी तांच्या कुटुंबाचेर आमी मागता. सर्व पोशकांक आनी इतर दानींक आमी देव बरें करूं म्हणटा. ನನ್ನ ಪರವಾಗಿ ನವ ದಂಪತಿಗಳಿಗೆ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಕುಟುಂಬ ಜೀವನದ ಇನ್ನೊಂದು ಹೊಸ ಅಧ್ಯಾಯವನ್ನು ನಿಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ನೀವು ಪ್ರಾರಂಭಿಸಿದ್ದೀರಿ. ಈ ಅಧ್ಯಾಯವು ನೀವು ಮೂವರು ಬರೆಯುವಂಥ ಅಧ್ಯಾಯವಾಗಿದೆ. ನೀನು ಪತಿ, ನೀನು ಸತಿ ಮತ್ತು ನಿಮ್ಮ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಪ್ರಭು ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು. ಈ ನಿಮ್ಮ ಹೊಸ ಅಧ್ಯಾಯವು ದೀರ್ಘ ಅಧ್ಯಾಯವಾಗಲಿ, ಕೊನೆಗೂ ಮುಗಿಯದಿರಲಿ, ಸತತವೂ ಬರೆಯುತ್ತಾ ಇರಿ. ಪರಮಾತ್ಮನ ನಿಮಗೆ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ಕೋರಲಿದ್ದೇನೆ. ದಯವಿಟ್ಟು ನಿಂತುಕೊಳ್ಳಿ. सर्वेस्वर तुमचे सोबे आसो. आमचो सर्गीचो बाप तुमकां एकामेकाच्या मोगान सांबाळू आनी अशें जेजूची शांती तुमच्या काळजांनी आनी तुमच्या घरांत सदां आसो. तुमची भुरगीं बाळां जावं तुमचो संतोष, तुमच्या इश्टांची मेळो तुमकां बुसवण
आणि सगळ्या लागीं शांतीन तुमीची येव. देवाच्या मोगा संवसारांत तुमी साक्षी दिव. दुर्बळ्यांक आनी कंती दुखींक संपडलेल्यांक तुमी पावो आनी तुमच्या दयाळ करण्याचें सरकार तुमकां इनाम मेळ्ळो. आनी सर पदवेदार देव बाप आनी पूत आनी पवित्र आत्मा तुमचेर आशिर्वाद घालो. वचून येयात, क्रिस्ताच्या शांतीन तुमकां धाडटा. आता निमाणे कंतार जाल्या उपरांत गवळी बाब तशें सर याजकांनी नव्या जोड्या संगी एक तस्वेरेक सांगात दिवंक उलो दिता. त्यानंतर गवळी बापांनी तशें सर याजकांनी तुमची मिसायची मुस्तायकी हांगासर वेदीचेर कदेलांचेर दवरची. त्यानंतर सर्व नव्या जोड्यांनी संभ्रमा मुखल्या हॉलाक तुमच्या साक्षीदारां संगी वेचे. तशेंच रेस्पेर केल्ल्या सर याजकांनी थंयसर वलाकेचें. थंयसर काजारी जोड्यांनी तुमी साक्षी तुमी काजाराच्या रेजिस्टर बुकाचेर दस्तखत घालूंक आसतली. तुमकां थंयसरच तणपी बांदितले. उरिल्ल्या सगळ्यांनी तुमच्या जाग्यार बसचे. थंयसरच तुमकां एक ल्हान थंड फळार आमचे स्वयंसेवक वांतले. ಈಗ ಬಲಿಪೂಜೆಯ ಕೊನೆಯ ಗೀತೆಯ ನಂತರ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರು ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಧರ್ಮಗುರುಗಳು ನವ ವಧುವರರೊಂದಿಗೆ ಒಂದು ಫೋಟೋ ತೆಗೆಯಲು ನಿಲ್ಲಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸುತ್ತೇನೆ. ತದನಂತರ ನವ ವಧುವರರು ತಮ್ಮ ಸಾಕ್ಷಿಗಳೊಂದಿಗೆ ಸಂಭ್ರಮ ಹಾಲಿಗೆ ಹೋಗುವುದು. ಅಲ್ಲಿ ತಾವು ವಿವಾಹ ನೋಂದಾವಣೆ ಪುಸ್ತಕದಲ್ಲಿ ದಸ್ಕತನ್ನು ದಾಖಲಿಸಿರು. ತಮಗೆ ಲಘು ಉಪಹಾರವನ್ನು ಅಲ್ಲಿ ಹಾಲಲ್ಲಿ ಹಂಚುತ್ತಾರೆ. ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಎಲ್ಲರೂ ತಮ್ಮ ಆಸನಗಳಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಂಡು ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಅಲ್ಲಿ ಲಘು ಉಪಹಾರವನ್ನು ನಮ್ಮ ಸ್ವಯಂ ಸೇವಕರು ಹಂಚುತ್ತಾರೆ. ತಾವೆಲ್ಲರೂ ಇದರಲ್ಲಿ ಸಹಕರಿಸಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸುತ್ತೇನೆ. सांगातांचो देवान फावो केल्लो एकामेकाक ताणी दिवचो. सैरी सोल्लो तांचे मोदे जाल्लो आखेर पर्यंत ताणी बाळचो. लग्ना संस्कार कोवी सभेन दिल्लो तुपेन तांकां सदां भरचो. जोडला हे मनशान मोडूंक जायना. लग्ना फेसान हो एकवट मोरा पर्यंत देवा जोडला हे मनशान मोडूंक जायना. मनशाचे कुडीन काळजा दादलो स्त्री जावन एकामेका करपून देवाच्या रस्ते कामा. संतन वाडून भुरग्यां बाळांक वागून जियेवंक सुखा संतोषान. देवा जोडला
अर्धवटी जाईना तुमचे मोदे दोनात्या मोये माये कुटुंबाचे ससाये उलो मारा सर काळा बागेवून तुटवा आनंदी असणार जिनेन तुमच्या या तळा देवा जोडला ते मनशान मोडून जायना लग्ना बेसा ओ एकवट मोरा पर्या देवा जोडला ते मनशान मोडून जायना लग्ना बेसा ओ एकवट मोरा पर्या मोगाय पुत्रा सोवे हांव पार मोरी आशीर्वाद दिवांका आमच्या जिस्नातले बापाची पुताची आणि पवित्रतेची आमेन.
ನಮ್ಮಿಬ್ಬರ ಬಂದ ಬಲು ದೂರದ ಮುಗಿಲು ಮುಗಿಲಾಚೆಗೆ ಇರುವ ನಕ್ಷತ್ರದ ಸಾಲು ಮುಂಜಾನೆ ಹಸಿರು ತಂಗಾಳಿ ಉಸಿರು ಬೆಳದಿಂಗಳ ಹೊನಲು ನೀ ಹೇಳಿದ ಬಂದ ಈ ಬಾಳಿನ ಕನಸು ಆ ಕನಸು ನನಸಾಗಲು ನೀ ಬೇಗ ಬಾಯೇಸು ನೀ ಬಂದು ನುಡಿಸು ಈ ಕನಸ ಕೊಳ್ಳಲು ಈ ಬಾಳ ನೀ ನಡೆಸು ನೀ ಬಂದು ನುಡಿಸು ಈ ಕನಸ ಕೊಳ್ಳಲು ಈ ಬಾಳ ನೀ ನಡೆಸು ನಮ್ಮಿಬ್ಬರ ಬಂದ ಬಲು ದೂರದ ಮುಗಿಲು ಮುಗಿಲಾಚೆಗೆ ಇರುವ ನಕ್ಷತ್ರದ ಸಾಲು ಮುಂಜಾನೆ ಹಸಿರು ತಂಗಾಳಿ ಉಸಿರು ಬೆಳದಿಂಗಳ ಹೊನಲು ಮುಂಜಾನೆ ಹಸಿರು ತಂಗಾಳಿ ಉಸಿರು ಬೆಳದಿಂಗಳ ಹೊನಲು ನೀ ಹೇಳಿದ ಬಂದ ಈ ಬಾಳಿನ ಕನಸು ಆ ಕನಸು ನನಸಾಗಲು ನೀ ಬೇಗ ಬಾಯೇಸು ನೀ ಬಂದು ನುಡಿಸು ಈ ಕನಸ ಕೊಳ್ಳಲು ನಮ್ಮಾಳ ನೀ ನಡೆಸು ನೀ ಬಂದು ನುಡಿಸು ಈ ಕನಸ ಕೊಳ್ಳಲು ಈ ಬಾಳ ನೀ ನಡೆಸು. एक दोन ತಿಳಿಸೋಣ. ಇಲ್ಲಿ ಬಂದಂಥ ಪತ್ರಿಕೋದ್ಯಮ ವ್ಯಕ್ತಿಗಳು, ಪತ್ರಿಕೋದ್ಯಮ ಇವರು ಯಾರಾದರೂ ಇಲ್ಲಿ ಆಗಮಿಸಿದ್ದಲ್ಲಿ ಅವರಿಗೆ ಪ್ರತ್ಯೇಕವಾದಂಥ ಆಸನಗಳನ್ನು ಇಲ್ಲಿ ಏರ್ಪಡಿಸಲಾಗಿದೆ. ನನ್ನ ಎಡಬದಿಯಲ್ಲಿ ಅವರು ತಮ್ಮ ಆಸನಗಳನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. ಪ್ರೆಸ್ ಪೀಪಲ್ ಆರ್ ರಿಕ್ವೆಸ್ಟೆಡ್ ಟು ಕಮ್ ಫಾರ್ವರ್ಡ್ ಫಾರ್ ದೇರ್ಸ್. ವಿ ಹ್ಯಾವ್ ಅರೇಂಜ್ಡ್ ಸಪರೇಟ್ ಸೀಟ್ಸ್ ಫಾರ್ ದೆಮ್. ಕುಳಿತುಕೊಂಡಲ್ಲಿ ನಿಮಗೆ ಪಾನೀಯದ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನ ಮಾಡಲಾಗಿದೆ. ಅದನ್ನು ನಮ್ಮ ಸ್ವಯಂ ಸೇವಕರು ನಿಮಗೆ ತಂದು ಕೊಡಲಿಕ್ಕಿದ್ದಾರೆ. ಅದನ್ನು ದಯವಿಟ್ಟು ಸ್ವೀಕರಿಸಿ. बसल्याकडेच तुमकां पिवनाची व्यवस्था केल्या हें तुमी स्वीकार करच्याक विनंती. कोणाय की वॉशरूमाक वचोंक जाय तर, टॉयलेट्सांक वचोंक जाय तर थंयसर म्हज्या त्या कुशीन, म्हणजे हांवें दाखोवच्या त्या कुशीन म्हणजे हॉलाच्या बगलेन कुशीन, थंयसर जाय तितले वॉशरूम्स आसा, टॉयलेट्स आसात. हांगा म्हज्या ह्या कुशीन, म्हज्या दाव्या कुशीन हेणें तुमी गेल्यात तर हांगासर तुमकां टॉयलेट म्हूण बोर्ड घाला. हांगासर तुमकां वॉशरूम्स आसात, तुमी जाय ಸುಧಾರಿಸ್ಕೊಂಡು ಬರ್ಚೆ. ಯಾರಿಗಾದರೂ ವಾಶ್ರೂಮಿಗೆ ಟಾಯ್ಲೆಟ್ಸ್ಗಳಿಗೆ ಹೋಗಲಿಕ್ಕೆ ಬೇಕಾದಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ನಾನು ತೋರಿಸುವಂಥ ಆ ಕಡೆಯಲ್ಲಿ, ಅಂದರೆ ಹಾಲಿನ ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಈ ಕಡೆಯಿಂದ ನೀವು ಪ್ರವೇಶ ದ್ವಾರದಿಂದ ಹೋಗಬಾರದು, ಈ ಕಡೆಯಿಂದ ನೀವು ಹೋಗಬಹುದು. ಅಲ್ಲಿ ನಿಮಗೆ ಬೇಕಾದಷ್ಟು ಟಾಯ್ಲೆಟ್ಸ್ಗಳು, ವಾಶ್ರೂಮ್ಸ್ಗಳು ಇವೆ. ಅದನ್ನು ಅದೇ ರೀತಿ
ಹಸಿರು ತಂಗಾಳಿ ಉಸಿರು ಬೆಳದಿಂಗಳ ಹೊನಲು ನೀ ಬಂದರೆ ನನ್ನ ಈ ಬಾಳಿಗೆ ಚೈತ್ರಕ್ಕೆ ಮುದ ತುಂಬಿ ನಾ ಹಾಡುವೆ ನೀ ಇದ್ದರೆ ನನ್ನ ತಾನು ತುಂಬಿರೆ ನನ್ನ ಅಣು ಅಣುವ ನೀ ತಣಿಸುವೆ ನೀ ಬಂದರೆ ನನ್ನ ಈ ಬಾಳಿಗೆ ಚೈತ್ರಕ್ಕೆ ಮುದ ತುಂಬಿ ನಾಡುವೆ ನೀ ಇದ್ದರೆ ನನ್ನ ತನು ತುಂಬಿದೆ ನನ್ನ ಹಣು ಹಣುವು ನೀ ತಣಿಸುವೆ ನಾನಿನ್ನ ಜೊತೆಗೂಡಿ ನಲಿದಾಡುವೆ ನಾನು ನೀಡುವೆ ಮನ ನೀಡುವೆ ಕ್ಷಣ ಕ್ಷಣವು ನಾನಿನಗೆ ಶರಣಾಗುವೆ ನಮ್ಮಿಬ್ಬರ ಬಂದ ಬಲು ದೂರದ ಮುಗಿಲು ಮುಗಿಲಾಚೆಗೆ ಇರುವ ನಕ್ಷತ್ರದ ಸಾಲು ಮುಂಜಾನೆ ಹಸಿರು ತಂಗಾಳಿ ಉಸಿರು ಬೆಳದಿಂಗಳ ಹೊನಲು ಮುಂಜಾನೆ ಹಸಿರು ತಂಗಾಳಿ ಉಸಿರು ಬೆಳದಿಂಗಳ ಹೊನಲು ಮುಂಜಾನೆ ಹಸಿರು ತಂಗಾಳಿ ಹಸಿರು ಬೆಳದಿಂಗಳ ಹೊನಲು आणि थोड्याच वेळान आयचे आमचे सत्कार कार्य प्रारंभ जावचे आसा त्या देखून सर्वांनी बसका स्वीकार करीचे म्हणून विनंती ಇನ್ನು ಕೆಲವೇ ಕ್ಷಣಗಳಲ್ಲಿ ಸತ್ಕಾರ್ಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮುಂದಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪ್ರಾರಂಭಿಸಲಿದ್ದೇವೆ ತಾವೆಲ್ಲರೂ ಆಸನಗಳನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ ಅದೇ ರೀತಿಯಿಂದ ಯಾರಿಗೆ ಟಾಯ್ಲೆಟ್ಸ್ಗಳನ್ನು ವಾಶ್ರೂಮ್ಸ್ಗಳನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಲಿಕ್ಕಿದೆ ಅವರುಗಳು ಉಪಯೋಗಿಸಿ ಆದಷ್ಟು ಶೀಘ್ರದಲ್ಲಿ ಬಂದು ತಮ್ಮ ಆಸನಗಳನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ
ಪತ್ರಿಕಾ ಪ್ರತಿನಿಧಿಗಳು ಯಾರಾದರೂ ಇದ್ದಲ್ಲಿ ಅವರುಗಳಿಗೆ ಇಲ್ಲಿ ಪ್ರತ್ಯೇಕ ಆಸನಗಳನ್ನು ಏರ್ಪಡಿಸಲಾಗಿದೆ. ದಯವಿಟ್ಟು ಅವರು ಮುಂದೆ ಬಂದು ಈ ಸ್ಟೇಜಿನ ಪಕ್ಕದಲ್ಲಿರುವಂತಹ ತಮ್ಮ ಆಸನಗಳನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. ಹಲೋ ಚೆ ಸರ್ವರಿಗೂ ವಂದನೆಗಳು. ಇಂದು 20 ಜೋಡಿಗಳ ಸಾಮೂಹಿಕ ವಿವಾಹ ಒಂದು ಐತಿಹಾಸಿಕ ಸಂಭ್ರಮ ಸಡಗರ ಉತ್ಸವದ ವಾತಾವರಣ. ಪವಾಡ ಪುರುಷ ಸಂತ ಅಂತೋನಿ ಆಶ್ರಮ ಜೆಪ್ಪು ಇದರ ಶತಮಾನೋತ್ತರ ಬೆಳ್ಳಿ ಹಬ್ಬದ 125ನೇ ವರ್ಷಾಚರಣೆಯ ಸ್ಮರಣಾರ್ಥ ಏರ್ಪಡಿಸಿರುವಂತಹ ಸಾಮೂಹಿಕ ವಿವಾಹ ಕಮ್ಯುನಿಟಿ ವೆಡ್ಡಿಂಗ್ ಸಾಮೂಹಿಕ ಕಾಜಾರ ಅತಿ ವಂದನೀಯ ಡಾಕ್ಟರ್ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಸರಾವೋ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರು ಶಿವಮೊಗ್ಗ ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯ ಇವರ ಮುಖಂಡತ್ವದಲ್ಲಿ ಈಗಾಗಲೇ ನೆರವೇರಿತು. ಇದೀಗ ನವ ದಂಪತಿ ನವ ಜೋಡಿಗಳನ್ನು ಸತ್ಕರಿಸುವ ಅಭಿನಂದಿಸುವ ಹಾಗೂ ಕೆಲವು ಆಚರಣೆಗಳನ್ನು ನೆರವೇರಿಸುವಂತಹ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿದ್ದೇವೆ. ಧರ್ಮ ಗುರುಗಳು
ಭಗಿನಿಯರು, ನವ ಜೋಡಿಗಳ ಕುಟುಂಬದ ಸದಸ್ಯರು, ಹಿತೈಷಿಗಳು, ದಾನಿಗಳು, ಆಶ್ರಮದ ಅಭಿಮಾನಿಗಳು ಹಾಗೂ ಸರ್ವರನ್ನು ಒಂದೇ ಮಾತಿನಲ್ಲಿ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತೇನೆ. ಸ್ವಾಗತ, ಸುಸ್ವಾಗತ. ಆಶ್ರಮದ ನಿರ್ದೇಶಕರಾದ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಒನಿಲ್ ಡಿಸೋಜ, ಸಹಾಯಕ ನಿರ್ದೇಶಕರಾದ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಲ್ಯಾರಿ ಪಿಂಟೋ ಹಾಗೂ ಈ ಸಮಸ್ತ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಸಂಯೋಜಕರಾದ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಜೆ.ಬಿ. ಕ್ರಾಸ್ತಾ, ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಆಗಮಿಸಿದಂತ ಶ್ರೀಮಾನ್ ಜೆ.ಆರ್. ಲೋಬೋ, ಮಾಜಿ ಶಾಸಕರು, ಹಾಗೂ ಇಂದು ದಾಂಪತ್ಯ ಜೀವನಕ್ಕೆ ಕಾಲಿಟ್ಟ, ದಾಂಪತ್ಯ ಜೀವನವನ್ನು ನವದಾಗಿ ಆರಂಭಿಸಿದ 20 ನವ ದಂಪತಿ ಜೋಡಿಗಳು ವಾದ್ಯ ಘೋಷಣೆಯಿಂದ ವೇದಿಕೆಗೆ ಆಗಮಿಸುವರು ಹಾಗೂ ಅವರ ಸ್ಥಾನಗಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸುವರು. ಸ್ವಯಂ ಸೇವಕರು ಅವರಿಗೆ ಸಹಕರಿಸಲಿರುವರು. ಸರ್ವರು ಕುಳಿತುಕೊಂಡಲ್ಲಿ ಈ ಜೋಡಿಗಳ ಅಂದವನ್ನ ಚಂದವನ್ನ ಸವಿಯುವುದು, ಕೈ ಚಪ್ಪಾಳೆ, ಕರತಾಡಗಳೊಂದಿಗೆ, ವಾದ್ಯ ವೃಂದದೊಂದಿಗೆ ಅವರನ್ನು ಸ್ವಾಗತಿಸುವುದು. संतोष आणि संभ्रमाचे वातावरण हे आईच्या ह्या बागी दिसा 22/2/2022 या बागी दिसा 20 जोड संगता साईसो मुखेल सैरो श्रीमान जे.आर. लोबो हांचे सुवे ही 20 जोडी आमच्या मदगात येतात. आम्ही बसवल्या कडे बसून आमच्या ताळयांचो आवाज तांकां दिवया, तांकां उल्हास दिया आणि हांगासर आमी तांकां स्वागत करया. हा बोरबायसो एक ऐतिहासिक चारित्रिक दिवस आहे तो. 20 जोड्यांनी लग्नाबंधाची फोटो नवे लग्नाची भेट प्रारंभ करतो. नव्या जोड्यांनी डिरेक्टर असोय, संयोजक असोय, सह डिरेक्टर असोय आणि मान्य जे.आर. लोबो असोय, वैद्यंची आणि वेदिक मोर्ची. ನೋಡಲು ಅತ್ಯಂತ 20 ಜೋಡಿಗಳು, ನವ ಜೋಡಿಗಳ ಈ ಸಂಭ್ರಮ ಎಲ್ಲಿಂದಲೋ ಅಲ್ಲಲ್ಲಿಂದಲೋ ಬೇರೆ ಬೇರೆ ಕುಟುಂಬಗಳಿಂದಲೋ ಅವರುಗಳು ಜೊತೆಯಾಗಿ ಇಲ್ಲಿಗೆ ಬಂದು ಜೊತೆಯಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಸೇರಿ ಎರಡೆರಡು ಬೇರೆ ಬೇರೆ ಕುಟುಂಬದವರು ಒಂದಾಗಿ ಒಂದು ಕುಟುಂಬ ಪ್ರಾರಂಭಿಸುವಂತ ಈ ದಿನ ಸವಿನಯ ದಿನ, ಚಾರಿತ್ರಿಕ ದಿನ, ಅವರ ಜೀವನದಲ್ಲಿ ಸುವರ್ಣಾಕ್ಷರದಿಂದ ಬರೆಯಲ್ಪಟ್ಟಂತ ಈ ದಿನದಂದು ನಾವೆಲ್ಲರೂ ಸಾಕ್ಷಿಗಳಾಗಲು ಇಲ್ಲಿ ಸೇರಿದ್ದೇವೆ.
ಶುಭಾಶಯ ಶುಭಾಶಯ ಮದುಮಗನಿಗೂ ಮದುಮಗಳಿಗೂ ಶುಭಾಶಯ ಹೊಸ ಹರೆಯದ ಹೊಸ ಜೋಡಿಗೆ ಶುಭಾಶಯ ಮದುವೆಯ ಈ ಬಂದ ಅನುರಾಗದ ಅನುಬಂಧ ಏಳೇಳು ಜನುಮದಲು ತೀರದ ಸಂಬಂಧ ಮದುವೆಯ ಈ ಬಂದ ಅನುರಾಗದ ಅನುಬಂಧ ಏಳೇಳು ಜನುಮದಲು ತೀರದ ಸಂಬಂಧ ಸವಿಯಾದ ಮಾತು ಸಿಹಿಯಾದವು ಸೊಗಸಾದ ನೋಟವಿರಲಿ ಸವಿಯಾದ ಮಾತು ಸಿಹಿಯಾದ ಭೂತ ಸೊಗಸಾದ ನೋಟವಿರಲಿ ಮನೆ ತುಂಬುವಂತ ನಗೆ ಚೆಲ್ಲುವಂತ ಮುದ್ದಾದ ಮಗುವು ಬರಲಿ ಮದುವೆಯ ಈ ಬಂದ ಅನುರಾಗದ ಅನುಬಂಧ ಏಳೇಳು ಜನುಮದಲು ತೀರದ ಸಂಬಂಧ ಮನಸ್ಸನ್ನು ಹರಿತು ಒಂದಾಗಿ ಬೆರೆತು ನಡೆದಾಗ ಬಾಳು ಕವಿತೆ ಮನಸ್ಸನ್ನು ಹರಿತು ಒಂದಾಗಿ ಬೆರೆತು ನಡೆದಾಗ ಬಾಳು ಕವಿತೆ 101 ವರುಷ ಚೆಲ್ಲಿರಲಿ ಹರುಷ ಬೆಳಗಿರಲಿ ಒಲವ ಅನತೆ ಮದುವೆಯ ಈ ಬಂದ ಅನುರಾಗದ ಅನುಬಂಧ ಏಳೇಳು ಜನುಮದಲು ತೀರದ ಸಂಬಂಧ ಸಿರಿತನದ ಸಿಹಿಯು ಬಡತನದ ಕಹಿಯು ನಿಮಗೆಂದು ಒಂದೇ ಇರಲಿ ಸಿರಿತನದ ಸಿಹಿಯು ಬಡತನದ ಕಹಿಯು ನಿಮಗೆಂದು ಒಂದೇ ಇರಲಿ ಸಮನಾದ ಪ್ರೀತಿ ಸೋಲುವುದೇ ರೀತಿ ಬಿರುಗಾಳಿಯೇನೆ ಬರಲಿ ಮದುವೆಯ ಈ ಬಂದ ಅನುರಾಗದ ಅನುಬಂಧ ಏಳೇಳು ಜನುಮದಲು ತೀರದ ಸಂಬಂಧ ಮದುವೆಯ ಈ ಬಂದ ಅನುರಾಗದ ಅನುಬಂಧ ಏಳೇಳು ಜನುಮದಲು ತೀರದ ಸಂಬಂಧ ತೀರದ ಸಂಬಂಧ ತೀರದ ಸಂಬಂಧ ಇಂದಿನ ಈ ಸಮಾರಂಭದ ಈ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ 20 ಜೋಡಿಗಳು ಬಹಳ ಸುಂದರವಾಗಿ ಕಾಣುತ್ತವೆ ಎಂಬುದಾಗಿ ಸಾಂಕೇತಿಕವಾಗಿ ನಮ್ಮ ಕರತಾಡಗಳೊಂದಿಗೆ ಅವರಿಗೆ ನಾವು ಅಭಿನಂದಿಸೋಣ. ಆಶ್ರಮದ ನಿರ್ದೇಶಕರಾದ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಓನಿಲ್ ಡಿಸೂಜ, ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಸಂಯೋಜಕರಾದ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಜೆಬಿ ಕ್ರಾಸ್ಟಾ ಹಾಗೂ ಸಹ ನಿರ್ದೇಶಕರಾದಂಥ ಫಾದರ್ ಲ್ಯಾರಿ ಪಿಂಟೋ ಅವರು ವೇದಿಕೆಯನ್ನು ಅಲಂಕರಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ.
ನಿಜವಾಗಿ ಪ್ರತಿಯೋರ್ವರಿಗೂ ದಾಂಪತ್ಯ ಜೀವನವನ್ನು ಆರಿಸಿದಂಥ ಪ್ರತಿಯೋರ್ವರಿಗೂ ಅವರ ದಾಂಪತ್ಯ ಜೀವನವನ್ನು ಆರಿಸಿದಂಥ ಅಥವಾ ಆ ದಾಂಪತ್ಯ ಜೀವನಕ್ಕೆ ಕಾಲಿಟ್ಟಂಥ ದಿನವು ಸುವರ್ಣಮಯವಾದಂಥ ದಿನವಾಗಿದೆ, ಸ್ವರ್ಣಾಕ್ಷರದಲ್ಲಿ ಬರೆಯುವಂಥ ದಿನವಾಗಿದೆ. ಈ ನವಜೋಡಿಗಳು 20 ನವಜೋಡಿಗಳು ನಮ್ಮ ಮಧ್ಯದಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ಅವರ ಈ ದಿನವು 20 ಜೋಡಿಗಳ ಜೀವನದಲ್ಲಿ ಸುವರ್ಣಾಕ್ಷರದಲ್ಲಿ ಬರೆಯುವಂಥ ಸುದಿನವಾಗಿದೆ. ಅವರಿಗೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಮಗದೊಮ್ಮೆ ಕರತಾಡಗಳೊಂದಿಗೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸೋಣ. ಸತ್ಕಾರ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಾವು ಪ್ರಾರಂಭಿಸಲಿಕ್ಕಿದ್ದೇವೆ. ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಸಹಕಾರವನ್ನು ಅಪೇಕ್ಷಿಸುತ್ತಾ ಆಚೆ ಈಚೆ ನಿಂತುಕೊಂಡವರು ಅಥವಾ ಹಿಂದುಗಡೆ ಇದ್ದವರು ದಯವಿಟ್ಟು ಆಸನಗಳನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಸಹಕರಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಈ ಒಂದು ಭವ್ಯ ಸುಂದರ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸಾಮೂಹಿಕ ವಿವಾಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಇದು ಏರ್ಪಡಿಸುವುದು ಅಷ್ಟೊಂದು ಸುಲಭವಾದ ಕೆಲಸವಲ್ಲ. ಕುಟುಂಬಕ್ಕೊಬ್ಬ ಯಜಮಾನನಿದ್ದಂತೆ ಸಂತ ಅಂತೋನಿಯವರ ಆಶ್ರಮಕ್ಕೂ ಒಬ್ಬ ಯಜಮಾನರಿದ್ದಾರೆ. ಅವರೇ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಓನಿಲ್ ಡಿಸೋಜಾ. ಎಲ್ಲರನ್ನು ಒಂದುಗೂಡಿಸಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಅವರು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಅವರೀಗ ನಮ್ಮ ಮುಂದೆ ಬಂದು ತಮ್ಮ ಮಾತುಗಳಿಂದ ಸರ್ವರನ್ನು ಸ್ವಾಗತಿಸಲಿಕ್ಕಿದ್ದಾರೆ. ಫಾದರ್ ಓನಿಲ್ ಡಿಸೋಜಾ. ಪ್ರಿಯರೇ, ಈ ಮೊದಲೇ ತಿಳಿಸಿದ ಹಾಗೆ ಇವತ್ತು ನಮಗೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ತುಂಬ ಸಂತೋಷದ ದಿವಸ. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಈಗಾಗಲೇ ಈ ವೇದಿಕೆಯ ಮೇಲೆ ಸಂಭ್ರಮಿಸುತ್ತಿರುವ 20 ಜೋಡಿಗಳನ್ನು ನಾವು ಕಾಣುತ್ತೇವೆ. ಅಪರೂಪಕ್ಕೆ ಈ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಾವು ದಂಪತಿಗಳನ್ನು ಕಾಣುವುದು ಇದು ಸಾಧ್ಯವಾಗಿದೆ ನಮ್ಮ ಪಾಲಕರಾದಂಥ ಸಂತ ಅಂತೋನಿಯವರ ಕೋರಿಕೆಯ ಸಾಧ್ಯತೆಯಿಂದ. ಇವರನ್ನು ನಾವು ಪವಾಡ ಪುರುಷರಂತಲೇ ಕರೆಯುತ್ತೇವೆ. ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಎಲ್ಲೆಡೆ ಕೂಡ ಸಂತ ಅಂತೋನಿಯವರು ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಪವಾಡ ಪುರುಷರು ಅಂತಲೇ ಎಲ್ಲರಿಗೆ ಕೂಡ ತಿಳಿದುಂಟು. ಕಳೆದ 124 ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ ಸಂತ ಅಂತೋನಿಯವರ ಕೋರಿಕೆಯ ಮುಖಾಂತರ ಅನೇಕ ಮಂದಿ ದೇಶದವರು ವಿದೇಶದವರು ಮತ್ತು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಏನು ಭೇದ ಭಾವ ಇಲ್ಲದೆ ಅನೇಕ ಉಪಕಾರಗಳನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರ ಮಿಲಾಗ್ರಿಸ್ನಲ್ಲಿ ಉಂಟು. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಇಲ್ಲಿ ಕೂಡ ಬೇಕಾದಷ್ಟು ಜನರು ಕಳೆದ 124 ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ ಆಸರೆಯನ್ನು ಪಡ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಇನ್ನಿತರ ಲೌಕಿಕ ಹಾಗೂ ಆತ್ಮಿಕ ಉಪಕಾರಗಳನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಈ ನೆನಪಿಗಾಗಿ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಾವಿಲ್ಲಿ ಏರ್ಪಡಿಸಿದ್ದೆವು. ಹೀಗೆ ಇವತ್ತು 20 ಜೋಡಿಗಳು ಈ ದಿವ್ಯ ಬಲಿಪೂಜೆಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿ ಅವರು ಒಬ್ಬರು ಇನ್ನೊಬ್ಬರಿಗೆ ತಮ್ಮ ಮಾತನ್ನು ನೀಡಿದ್ದಾರೆ. ಹಾಗೂ ಒಂದು ಪ್ರೀತಿಯ ಸಂಕೇತವಾಗಿ ಅವರು ಮದುವೆಯ ಉಂಗುರವನ್ನು ಕೂಡ ಒಬ್ಬರು ಇನ್ನೊಬ್ಬರು ಪರಸ್ಪರ ಬದಲಾಯಿಸಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ತಮ್ಮ ಜೀವನ ಪರ್ಯಂತ ಅವರು ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಮತ್ತು ಹೊಂದಾಣಿಕೆಯಿಂದ ಬಾಳುತ್ತೇವೆ ಅಂತ ಅವರು ಒಬ್ಬರು ಇನ್ನೊಬ್ಬರಿಗೆ ಮಾತು ನೀಡಿದ್ದಾರೆ. ದೂರದಿಂದ ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಕೆಲವರು ಹತ್ತಿರದಿಂದ, ಹೀಗೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ಧರ್ಮ ಕೇಂದ್ರಗಳಿಂದ ಅವರು ಇವತ್ತು ಇಲ್ಲಿ ಇದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ಅವರ ಕುಟುಂಬದವರು ಕೂಡ ಇಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವಂತಹ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಮೊತ್ತ ಮೊದಲಿಗೆ ನಾನು ಇಲ್ಲಿ ಆಸೀನರಾಗಿರುವಂಥ 20 ಜೋಡಿಗಳನ್ನು ಎಲ್ಲ 40 ಮಂದಿಯನ್ನು ಹೃತ್ಪೂರ್ವಕವಾಗಿ ನಮ್ಮ ಆಶ್ರಮದ ವತಿಯಿಂದ ನಾನು ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸುತ್ತೇನೆ. ಎಲ್ಲರೂ ಒಂದು ಚಪ್ಪಾಳೆಯನ್ನು ನೀಡುವವರಿಗೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಅವರ ಸಂತೋಷದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಲಿಕ್ಕೆ ನೀವು ಕುಟುಂಬದವರು ಇಲ್ಲಿದ್ದೀರಿ, ಹಾಗೂ ಒಳ್ಳೆಯ ಮನಸ್ಸಿನ ದಾನಿಗಳು ಕೂಡ ಇದ್ದೀರಿ. ನಮ್ಮ ಆಶ್ರಮದ ಮೇಲೆ ಅಭಿಮಾನ ಇಟ್ಟು ಅನೇಕರು ನೀವು ಬಂದಿದ್ದೀರಿ. ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ನಾನು ಒಂದೇ ವಾಕ್ಯದಲ್ಲಿ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸುತ್ತೇನೆ. ಹಾಗೂ ಸಂತ ಅಂತೋನಿಯವರ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ನಿಮ್ಮ ಎಲ್ಲರ ಮೇಲೆ ನಾನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ಧನ್ಯವಾದಗಳು. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು.
ಸಂಸ್ಥೆಯ ನಿರ್ದೇಶಕರು, ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಯಜಮಾನಿಕೆಯನ್ನು ವಹಿಸಿಕೊಂಡವರು, ಸರ್ವರನ್ನು ಸ್ವಾಗತಿಸಿದರು. ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಅವರಿಗೂ ಸ್ವಾಗತ ಹಾಗೂ ಕೃತಜ್ಞತೆಗಳು ನಮ್ಮ ಕರತಾಡಗಳೊಂದಿಗೆ. ಪ್ರಿಯರೇ, ಒಂದು ಮಾತು, ನಮ್ಮ ಮನೆಗಳಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿ ಚಿಕ್ಕದಾದಂಥ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಏರ್ಪಡಿಸುವುದು ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಸುಲಭವಾದ ಮಾತಲ್ಲ. ಅದರಲ್ಲೂ ಮದುವೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಅಷ್ಟಿಷ್ಟು ಅಲ್ಲ. ಎಲ್ಲರನ್ನು ಒಂದುಗೂಡಿಸಿಕೊಂಡು ಆ ಕೆಲಸ ಕಾರ್ಯವನ್ನು ಮಾಡುವುದು ಹೇಳಿದರೆ ಅದೊಂದು ದೊಡ್ಡ ಕೆಲಸವೇ ಅಥವಾ ದೊಡ್ಡ ಕಾರ್ಯವೇ ಸರಿ. ಇವತ್ತು ಇಲ್ಲಿ 20 ಜೋಡಿಗಳು, 40 ವ್ಯಕ್ತಿಗಳು, ವಧುವರರು ಇಲ್ಲಿ ಸಂಭ್ರಮದಿಂದ ಈ ವೇದಿಕೆಯನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿರುತ್ತಾರೆ. ಈಗಾಗಲೇ ಬಲಿಪೂಜೆಯ ಮೂಲಕ ದೇವರ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ನಾವು ಅವರ ಮೇಲೆ ಬೇಡಿದ್ದೇವೆ. ನವ ದಂಪತಿಗಳಾಗಿ, ನವ ಜೋಡಿಗಳಾಗಿ ಹೊಸ ಜೀವನವನ್ನು ಆರಂಭಿಸುವಂಥ ಈ ಸತಿ ಪತಿಗಳು, ವಧು ವರರು, ಮುಂದೆ ಗಂಡ ಹೆಂಡತಿ ಎಂಬುದಾಗಿ ಕರೆಯಲ್ಪಡುವಂಥ ಅವರು ತಮ್ಮ ಸುಖಮಯವಾದಂಥ ಜೀವನವನ್ನು, ದಾಂಪತ್ಯ ಜೀವನವನ್ನು ಆರಂಭಿಸಲಿ ಹಾಗೂ ಅವರ ದಾಂಪತ್ಯ ಜೀವನದಲ್ಲಿ ಸದಾ ದೇವರು ಅವರೊಂದಿಗಿದ್ದುಕೊಂಡು ಅವರನ್ನು ನಡೆಸಿಕೊಂಡು ಹೋಗಲಿ ಎಂಬುದಾಗಿ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಈ ನವ ದಂಪತಿಗಳಿಗೆ ನಾವು ಶುಭವನ್ನು ಹಾರೈಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಶುಭ ಹಾರೈಕೆಗಳು, ಅಭಿನಂದನೆಗಳು ಮಗದೊಮ್ಮೆ. ದಾಂಪತ್ಯ ಜೀವನದ ಹಾಗೂ ಭಾರತೀಯ ಸಂಸ್ಕೃತಿಯ ಹೊರ ಕುರುಹೆ ಕರಿಯಮಣಿ. ನಾವಿಂದು ಪವಿತ್ರ ದಿನದಂದು ಈಗಾಗಲೇ ಉಲ್ಲೇಖ ಮಾಡಿದಂತೆ 22/2/2022 ಈ ಜೋಡಿಗಳು ಹೇಳುತ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ನಾವು ಮದುವೆ ಆಗಿದ್ದೇವೆ, ನವಜೀವನವನ್ನು ಆರಂಭಿಸಿದ್ದೇವೆ, ವಧುವರ ಸತಿಪತಿ ಗಂಡ ಹೆಂಡತಿ ಆಗಿದ್ದೇವೆ ಎಂಬಂಥ ಹೊರ ಕುರುವಾದಂತಹ ಕರಿಯಮಣಿಯನ್ನು ವರರು ಸಂತೋಷ ಮತ್ತು ಅಭಿಮಾನದಿಂದ ತಮ್ಮ ವಧುಗಳಿಗೆ ಈಗ ನೀಡಲಿರುವವರು ಎಂದರೆ ಅವರ ಕೊರಳಿಗೆ ಕಟ್ಟಲಿರುವರು. ಈಗ ಕರಿಯಮಣಿಯನ್ನು ಕಟ್ಟುವಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ನಾನು ವಿನಂತಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ, ನಮ್ಮ ಫೋಟೋಗ್ರಾಫರ್ಸ್ಗಳಲ್ಲಿ ಬಹಳ ಉತ್ತಮ ರೀತಿಯಿಂದ ಹೆಚ್ಚು ಸಮಯವನ್ನ ಹಾಳು ಮಾಡದೆ ಅಥವಾ ತೆಗೆದುಕೊಳ್ಳದೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. ವರರು ಕರಿಯಮಣಿಯನ್ನು ಕೈಯಲ್ಲಿ ತೆಗೆದುಕೊಳ್ಳುವುದು, ಎಲ್ಲರೂ ನಿಂತುಕೊಳ್ಳುವುದು. ನಾವೆಲ್ಲರೂ ಇದಕ್ಕೆ ಸಾಕ್ಷಿಗಳಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಬಹಳ ಒಂದು ಉತ್ತಮವಾದಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಹೊರ ಕುರುಹು, ದಾಂಪತ್ಯ ಜೀವನಕ್ಕೆ ಕಾಲಿಟ್ಟಂತ ಹೊರ ಕುರುಹೇ ಕರಿಯಮಣಿ, ನಮ್ಮ ಭಾರತೀಯ ಸಂಸ್ಕೃತಿ. लग्न बांध तुमका वाट दाखयता, ही वाट चलता चलता पावत सुकयता, तोड्यांक दुःख दिता तोड्यांक सुख दिता, ಅವರ ಜೀವನ ಉತ್ತಮ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಮುಂದುವರಿಯಲಿ ಎಂಬುದಾಗಿ ಹಾರೈಸೋಣ. ही लग्न बांध तुमका वाट दाखयता, ही वाट चलता चलता पावत सुकयता, तोड्यांक सुख दिता तोड्यांक दुखयता, दूख सोसा मागीर आसूंक शिकयता. कितें जाय एका गुटमान मोगा शिवाय, इल्लो मोग इल्लो रागिली लढाय, इस घरांतली दादोसकाय. कितें जाय एका गुटमान मोगा शिवाय, इल्लो मोग इल्लो रागिली लढाय, इस घरांतली दादोसकाय, इस घरांतली दादोसकाय, इस घरांतली दादोसकाय. आणि निजाय की ही जाऊन असं एक बोवापूर बायची दादोसकाय 20 जोड्यांनी संगता मिळून एकच पोटी ते कार्यमणी मंचत असलो वर्त संतोष असो आणि संभ्रम असो हो दीस आणि हे वातावरण जाऊन असा. मग परत एक पोटी आमच्या ताळ्यांच्या वाजन तांकां आमी उल्हासिया आणि बरे मागिया.
ಹೂ ಪ್ರೀತಿಯ ಸಂಕೇತ. ದೇವರಿಗೆ ನಾವು ಅದನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತೇವೆ, ಪ್ರೀತಿಯವರಿಗೆ ನಾವು ಅದನ್ನು ನೀಡುತ್ತೇವೆ. ಅದರಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಪ್ರೀತಿ ಅಡಗಿರುತ್ತದೆ. ಇಂದು ಸತಿಪತಿಗಳಾದಂತಹ 20 ಜೋಡಿಗಳು ತಮ್ಮ ಜೀವನದುದ್ದಕ್ಕೂ ಪ್ರೀತಿಯಿಂದ, ಗೌರವದಿಂದ, ಪರಸ್ಪರ ಸಹಬಾಳ್ವೆಯಿಂದ ಜೀವನವನ್ನು ನಡೆಸುತ್ತೇವೆ ಎಂಬಂಥ ಸಂಕೇತವಾಗಿ ಹೂಹಾರವನ್ನು ಪರಸ್ಪರ ಅರ್ಪಿಸಲಿದ್ದಾರೆ, ಕೊರಳಿಗೆ ಚೆಂದಗಾಣಿಸಲಿದ್ದಾರೆ. ದಯವಿಟ್ಟು ಕೇಳಿ. ವಧುಗಳು ಎಂದರೆ ಸತಿಯಂದಿರು ಮೊದಲಿಗೆ ಅರ್ಪಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. ದಯವಿಟ್ಟು ಕೇಳಿ. ದಯಕರ್ನಾಯ್ಕ ಪೈಲೆ ಹೊಕ್ಲಾನಿ. ಹುಡುಗಿಯರು ಎಂದರೆ ಸತಿಗಳು ಪತಿಗೆ ಮೊದಲ ಅರ್ಪಣೆ ಮಾಡುವುದು, ಅದರ ಪ್ರೀತಿಯ ಸಂಕೇತವಾಗಿ. ತದನಂತರ ನೀವು ಅವರಿಗೆ ಹಿಂದೆ ಗೌರವವನ್ನು ಸಲ್ಲಿಸುವಂಥದ್ದು. ಎಸ್, ನಮ್ಮ ಕೈ ಚಪ್ಪಾಳೆ, ನಮ್ಮ ಕರತಾಳ. लग्ना दुवारी आज पोळे बांध बांधला काळजांबवारी. नाचणारी लग्ना दुवारी आज पोळे बांध बांधला काळजांबवारी. आज आमच्या भोवती कितें सावळी वतांत, तो सूर्यो लिपला पोळे वयल्या गुपांत. व्हंकलांनी न्हवरो दोगांयात आतांत, देवून रिगली आज लग्ना तोटांत. येणारा नाच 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 रारी नाच नाच नाच, कित्या कासुकाचे दार उगडला. ही सगळी कष्ट दुःख लाजणारा नाचणारी नाच, कित्या काज नवे जीवन देला. येणारा नाच नाच नाचणारी नाच नाच नाच, कित्या कासुकाचे दार उगडला. ही सगळी कष्ट दुःख लाजणारा नाचणारी नाच, कित्या ಕಾಸುಕಾಚೆ ಜೀವನ ದೇಲ. ಸೂಟು ಬೂಟುಗಳನ್ನು ಧರಿಸಿರುವಂತಹ ವರರು, ನಮ್ಮ ಧಾರೆ ಸೀರೆ ಅಥವಾ ನಾವು ಕರೆಯುವಂತಹ ಸಾಡವನ್ನು ಧರಿಸಿರುವಂತಹ ವಧುವರರು ಸತಿಪತಿಗಳಾಗಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಅಲಂಕರಿಸುವಂತಹ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಕರಿಯಮಣಿಯನ್ನು ಕಟ್ಟಿ ಪರಸ್ಪರ ಪ್ರೀತಿಯ ದ್ಯೋತಕವಾಗಿ, ಗೌರವವಾಗಿ ಹೂಹಾರವನ್ನು ಅರ್ಪಿಸಿಕೊಂಡು ತಮ್ಮ ಪ್ರೀತಿಯನ್ನು ಮತ್ತು ಗೌರವವನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿರುತ್ತಾರೆ. ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಮಾಡಿದ ನಂತರ ಒಂದು ಪ್ರೀತಿಯ ಕುರುಹನ್ನು ಅವರು ಪರಸ್ಪರ ಆ ಪ್ರೀತಿಯ ಕುರುಹನ್ನು ಅದಲು ಬದಲು ಮಾಡಬೇಕಾಗಿ ಅನೇಕರ ಕೇಳಿಕೆ ಇಲ್ಲಿ ಇದೆ. ನೋಡಿ, ನೆಗಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಅವರಿಗೆ ಅರ್ಥ ಆಯ್ತು ಬಹಳ ಚಂದ ರೀತಿಯಿಂದ. ಎಷ್ಟು ಫೋಟೋಸ್ಗಳನ್ನು ಕ್ಲಿಕ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಆಗ್ತದೆ ಎಂಬುದಾಗಿ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಆದರೆ ಏಕಕಾಲದಲ್ಲಿ ದಂಪತಿಗಳು ಪರಸ್ಪರ ತಮ್ಮ ಪ್ರೀತಿಯ ಮುತ್ತನ್ನು, ನೋಡಿ ಇಲ್ಲಿ ನೆಗಡಿದ್ರು ಇವರುಗಳು, ಹೌದು, ಪ್ರೀತಿಯ ಮುತ್ತನ್ನು ಅದಲು ಬದಲು ಮಾಡುವಂಥದ್ದು ನಗು ಮೊಗದಿಂದ. ಎಸ್, ಸ್ಟಾರ್ಟ್. ಕೊಟ್ಟಿರಿ ಮತ್ತು ಹಿಂದೆ ಕೊಟ್ಟಿರಲ್ಲ, ಪಡೆದಿರಲ್ಲ, ಇಲ್ಲದಿದ್ರೆ ಅವರ ಬೊಬ್ಬೆ ಜೋರಾಗ್ತದೆ. ಎಸ್, ನಮ್ಮ ಕೈ ಚಪ್ಪಾಳೆಯೊಂದಿಗೆ ಮಗದೊಮ್ಮೆ ಅವರನ್ನೆಲ್ಲರನ್ನು ನಾವು ಹರಸೋಣ. ದಯವಿಟ್ಟು ಒಂದು ಗಳಿಗೆ ಕುಳಿತುಕೊಳ್ಳೋದು, ಆಸೀನರಾಗು. ಪ್ರಿಯರೇ, ನಾವೆಲ್ಲರೂ ಇಂದಿನ ಈ ಐತಿಹಾಸಿಕ ಚಾರಿತ್ರಿಕ ದಿನಕ್ಕೆ ಸಾಕ್ಷಿಯಾಗಿದ್ದೇವೆ. ನಾವು ಕೆಲವರು ಒಂದು ಕುಟುಂಬದ ಪರವಾಗಿ ಆಗಮಿಸಿರಬಹುದು, ಆದರೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಇವತ್ತು ಭಾಗ್ಯ
ಪವಾಡ ಪುರುಷ ಸಂತ ಅಂತೋನಿಯವರು ಈ ಭಾಗ್ಯವನ್ನು ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ನೀಡಿದ್ದಾರೆ. ಅದುವೇ ನಮಗೆ ತಿಳಿದ ಅಥವಾ ತಿಳಿಯದಿರುವಂತಹ 20 ಜೋಡಿಗಳ ಮದುವೆಗೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಸಾಕ್ಷಿ ಆಗುವಂಥದ್ದು. ಅವರು ಹೊಸ ಜೀವನವನ್ನು ಆರಂಭಿಸಿದಂಥ ಈ ಸುಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ದೇವರು ಅವರಿಗೆ ಈ ದಾಂಪತ್ಯ ಜೀವನವನ್ನು ಸುಸೂತ್ರವಾಗಿ ನಡೆಸಿಕೊಂಡು ಹೋಗಲಿಕ್ಕೆ ಸಕಲವಾದಂತಹ ಕೃಪೆಯನ್ನು ನೀಡಲಿ, ಆಶೀರ್ವಾದಗಳನ್ನು ನೀಡಲಿ ಮತ್ತು ಸದಾ ಅವರನ್ನು ದೇವರ ಕೃಪೆಯಿಂದ ಕಾಪಾಡಲಿ ಎಂಬುದಾಗಿ ನನ್ನ ಮತ್ತು ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಆಶಯವಾಗಿದೆ. ಈ ಒಂದು ಸುಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಎದ್ದು ನಿಲ್ಲೋಣ. ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಬಲಗೈಯನ್ನು ಈ ದಂಪತಿಗಳ 20 ಜೋಡಿಗಳ ಮೇಲೆ ನಾವಿಡೋಣ. ಫಾದರ್ ಓನಿಲ್ ನಿರ್ದೇಶಕರು ಈಗ ಮುಂದಕ್ಕೆ ಬಂದು ಈ ಎಲ್ಲ 20 ಜೋಡಿಗಳಿಗೆ ಜರಾಲ್ ಬೆಸಾವ್ ಜನರಲ್ ಬ್ಲೆಸ್ಸಿಂಗ್ ಎಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಅವರು ಆಶೀರ್ವಚನವನ್ನ ಈಗ ನೀಡಲಿರುವರು. ಕಾರ್ಡ್ಲೆಸ್ ಇದೆ. ಅದೇ ಮೈಕ್ ಕೊಡಿ ಆಲ್ವಿನ್. ಎಸ್, ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಕೈಯನ್ನು ಅವರ ಮೇಲೆ ಹರಸು. ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೈ ಜೋಡಿಸಿ ದಯವಿಟ್ಟು. ನಮ್ಮ ಜೊತೆ ಫಾದರ್ ಜೆ ಬಿ ಕ್ರಾಸ್ತ ಹಾಗೂ ಫಾದರ್ ಲ್ಯಾರಿ ಪಿಂಟೋ ರವರಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಕೈಯನ್ನು ವಿಸ್ತರಿಸುತ್ತಾ ಈ ನವ ದಂಪತಿಗಳ ಮೇಲೆ ನಾವೀಗ ಆಶೀರ್ವಚನವನ್ನು ಕೋರೋಣ. ಸರ್ವಶಕ್ತ ದೇವರು ನಿಮ್ಮೊಡನೆ ಇರಲಿ. ಸರ್ವಶಕ್ತ ದೇವರು ಪಿತ ಮತ್ತು ಸುತ ಮತ್ತು ಪವಿತ್ರಾತ್ಮ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಮೇಲೆ ತಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ಸುರಿಸಲಿ. ಆಮೇನ್. Laudate Domino, omnes gentes, laudate Dio, omnes populi. ಎದ್ದು ನಿಲ್ಲೋಣ. Orbiam confirmatae, super nos misericordiae eius, et veritas Domini manet in aeternum. Gloria Patri et Filio et Spiritui Sanctus, sicut erat in principio et nunc et semper et in saecula saeculorum. Amen.
हे चिडवा तुझं मोगावे केला तुका बोलोवण हांव पिसो जाला हांवें तुका मोग मोजू दिला हे काळीज तुवें सोडून वेला हे चिडवा तुझं मोगावे केला तुका बोलोवण हांव पिसो जाला हांवें तुका मोग मोजू दिला हे काळीज तुवें सोडून वेला तू म्हज्या बुलबुला हांव तुजेर बुल्ला गुटामचो दोगांयचो घरच्यांक रेंगळ्ळा तर आतां कळुया ह्या संवसारांत ताया सवया आमच्या काजारांत सूर्याक पोळे वयर रावून पळयता किरणाताची आमा पोशेता मोतां ताच्या लासतां मोगान तापान भासतां तुज्या काळजांत रावूंक आशेता सूर्याक पोळे वयर रावून पळयता किरणाताची आमा पोशेता वोतां ताच्या लासतां मोगान तापान भासतां तुज्या काळजांत रावूंक आशेता मुक्ती आसतात काळजाची दारां रावता तुका मेसून हांवोरा सोबीत दिसताय म्हज्या बागारा काजार जावन केन्ना येताय घरा मुक्ती आसतात काळजाची दारां रावता तुका मेसून मोरा सोबीत दिसताय म्हज्या बागारा काजार जावन केन्ना येताय घरा गोरशा गोरशा या मुखा मोळा पिशार काडचे तुझे दोन दोळे असो पळय नाका मोगान सोळय नाका काळजान दवरून येता तूं माळे गोरशा गोरशा या मुखा मोळा पिशार काडचे तुझे दोन दोळे असो पळय नाका मोगान सोळय नाका काळजान दवरून येता तूं माळे हे चेडवा तुझो मोग हांवें केला तुका बोलोवण हांव पिसो जाला हांवें तुका मोग मोजो दिला हे काळीज तुवें सोडून वेला तू म्हज्या बुलबुला हांव तुजेर बुल्ला गुटामचो दोगांयचो घरच्यांक रेगळ्ळा तर आतां कळोव्या ह्या संवसारांत ताया सवया आमच्या काजारांत ताया सवया आमच्या काजारांत तयार जावया आमच्या काजारांत तयार जावया आमच्या काजारांत आमच्या ताळयांचो आवाज दिवया आनी तांकां बोवा पुरबाय अशें गायन आमच्या मदगांत आमकां संतोश केल्ल्या खातीर आनी थोडो वेळ ती आमकां संतोश करतली उपरांत आसा मिलाग्रेस ब्रास बँड आनी बायल आसतलो एक उडास दवरया ಇಂದಿನ ಈ ನವ ದಂಪತಿಗಳು ಅವರೊಡನೆ ನಾವು ಹೋಗಿ ಇಂದಿನ ಸಂಭ್ರಮದ ಬಗ್ಗೆ ನೀವು ಏನು ಹೇಳುತ್ತೀರಿ ಎಂಬುದಾಗಿ ಕೇಳಿದರೆ ಅವರು ಹೇಳುವುದಿಷ್ಟೇ, ನಮ್ಮ ಹೃದಯ ತುಂಬಿ ಬಂದಿದೆ, ನಮ್ಮ ಹೃದಯ ತುಂಬಿ ಬಂದಿದೆ ಕೃತಜ್ಞತೆಯಿಂದ. ಕೃತಜ್ಞತಾಪೂರ್ವಕವಾಗಿ ಪವಾಡ ಪುರುಷ ಸಂತ ಅಂತೋನಿಯವರ ಈ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ, ಪುಣ್ಯ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ನಾವಿವತ್ತು ದಾಂಪತ್ಯ ಜೀವನಕ್ಕೆ ಕಾಲಿಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ಆದ್ದರಿಂದ ನಾವು ಪ್ರತಿಯೋರ್ವರಿಗೂ
ಕೃತಜ್ಞರಾಗಿದ್ದೇವೆ, ನಾವು ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುವವರಾಗಿದ್ದೇವೆ. ಆದ್ದರಿಂದ ಎಲ್ಲ 20 ಜೋಡಿಗಳ ಪರವಾಗಿ ನಮ್ಮ ಮುಂದೆ ಬರ್ತಾರೆ ಶ್ರೀ ರೋಷನ್ ಫರ್ನಾಂಡಿಸ್ ಅಜೇಕಾರ್. ಇವರು ಕೃತಜ್ಞತಾ ಮಾತುಗಳನ್ನು ಆಡಲು. मोगाच्या याजक भावानो, धर्मीक भयणीनो, आमकां 20 जाणां काजरी जोड्यांक भोव अपुर्बयेची समजणी सूचना सलाहा आज मेळ्ळ्यान. आज आमकां आमच्या जिणेन सदांच उगडास दवरचो तसलो हो महान दिवस. आज देवान दाखयल्या मोगा पासत आमी तुमच्या सदांच सहकारा पासत आमी ऋणी जावन आसाव. आमकां 20 जाणां जोड्यांक हांगासर भोव गद्दाळेन संभ्रम सोलोवंक फावो केल्ल्या सांत आंतोन आश्रमाच्या निर्देशक भोव मनादीक वनील डिसोजा, सांगाती येजक आनी सगळ्या समितीचो आमी उपकार बावडटाव. ನಮ್ಮನ್ನು ಸಲಹಿಸಿ ಆಶೀರ್ವದಿಸಿ ನಮ್ಮನ್ನು ನವ ದಂಪತಿಗಳಾಗಿ ಹಾರೈಸಿದ ಸರ್ವರಿಗೂ ಹಾಗೂ ಸಂತ ಆಂತೋನಿ ಆಶ್ರಮದ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರಿಗೆ 20 ನವ ದಂಪತಿಯ ಪರವಾಗಿ ಧನ್ಯವಾದಗಳು. सकळांकी देव बरें करूं. भोव अपुर्बाच्या उतरांनी रोशनान सर्व जोड्यांक संगताक घेवन उपकार बावडलो. ಎಲ್ಲ 20 ಜೋಡಿಗಳ ಪರವಾಗಿ ರೋಷನ್ ರವರು ಕೃತಜ್ಞತಾ ಮಾತುಗಳನ್ನು ಆಡಿದ್ರು. ಅವರಿಗೆ ಎಲ್ಲ ಜೋಡಿಗಳ ಪರವಾಗಿ ಹಾಗೂ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಮಗದೊಮ್ಮೆ ಕರತಾಡಗಳು ಮತ್ತು ವಂದನೆಗಳು. अपुर्बायचो एक संभ्रम, या संभ्रमा भितर आनी एक संभ्रम. अपुर्बायाचें एक लग्न कार्यांत एक कार्य तें जावन आसा. होकलेक न्हवऱ्याक आनी न्हवऱ्याच्या कुटुंबाक उपसून दिवचें आनी हें कार्य भोव अपुर्बायर हांगासर जावचें आसा. ನಮ್ಮ ಕಥೋಲಿಕ್ ಕ್ರೈಸ್ತ ಮದುವೆ ಕಾರ್ಯಗಳಲ್ಲಿ ಉತ್ತಮವಾದಂಥ ಒಂದು ಸಂಪ್ರದಾಯವಿದೆ. ವಧುವನ್ನು ವರ ಮತ್ತು ಅವರ ಕುಟುಂಬಗಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸುವುದು, ನಾವು ಹೇಳ್ತೇವೆ ಒಪ್ಪಿಸುವುದು, ಒಪ್ಸುನ್ ದಿವಂಚೆ. ಸಮಯದ ಅಭಾವದಿಂದ ಈಗ ಇದನ್ನು ಸಾಮೂಹಿಕವಾಗಿ ನಾವು ನೆರವೇರಿಸಲಿಕ್ಕಿದ್ದೇವೆ. ಒಪ್ಪಿಸಿ ಕೊಡುವ ಮಾತುಗಳನ್ನು ಆಡಲಿರುವವರು ಶ್ರೀ ಆಲ್ವಿನ್ ಡಿಸೋಜಾ ಇವರು ವೇದಿಕೆಯ ಮುಂದೆ ಅವರಲ್ಲಿ ಬರಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. ಸ್ವೀಕರಿಸುವಂಥ ಮಾತುಗಳನ್ನು ಆಡಲಿಕ್ಕಿರುವವರು ಶ್ರೀ ಡೆನಿಸ್ ಡಿಸೋಜಾ ಅವರು ಕೂಡ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಮೇಲೆ ಬರಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. ಇದು 20 ಕುಟುಂಬಗಳ ಪರವಾಗಿ ವಧುವನ್ನ 20 ವಧುಗಳ ಕುಟುಂಬದ ಪರವಾಗಿ ಶ್ರೀ ಆಲ್ವಿನ್ ರವರು, 20 ವರದವರ ಕುಟುಂಬದ ಪರವಾಗಿ ಶ್ರೀ ಡೆನಿಸ್ ಡಿಸೋಜಾ ಇದನ್ನು ನೆರವೇರಿಸಲಿಕ್ಕಿದ್ದಾರೆ. ಈಗ ನಾವಿಲ್ಲಿ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಈ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಹಮ್ಮಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಎಲ್ಲ ಜೋಡಿಗಳು ಎದ್ದು ನಿಲ್ಲುವುದು, ವಧುಗಳು ತಮ್ಮ ಕೈಯನ್ನು ವರನ ಕೈಗೆ ಒಪ್ಪಿಸುವುದು, ಹೀಗೆ ಕೈ ಹಿಡಿಯುವುದು. ಸಾಂಕೇತಿಕವಾಗಿ ಅವರು ಕೈಗಳನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಿದ್ದಾರೆ, ಕೈಯಲ್ಲಿ ತೆಗೆದುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಆಲ್ವಿನ್ ರವರು ಈಗ ಒಪ್ಪಿಸುವಂಥ ಮಾತುಗಳನ್ನು ಆಡ್ತಾರೆ. ಅದರ ನಂತರ ಡೆನಿಸ್ ರವರು ಸ್ವೀಕರಿಸುವಂಥ ಮಾತುಗಳನ್ನು ಆಡಿದ ನಂತರ ಅವರುಗಳು ಪರಸ್ಪರ ಹೇಗೆ ಸ್ವೀಕರಿಸ್ತಾರೆ ಎಂಬುದನ್ನು ನಾವು ಸ್ವಲ್ಪ ನೋಡೋಣ, ಹರ್ಷಿಸೋಣ, ಸಂತೋಷ ಪಡೋಣ. ಎಸ್, भोव मोगाचेनो, भोव सेंटिमेंटाळ घडी आमच्या दुवांक भोव मोगान देव बिरांतीन आमी वागयलां, कश्ट काडल्यात आनी आज हे आमचें दूं तुमच्या घराण्याक एक संतोष, एक संभ्रम, एक दिवो जावन तुमच्या घराण्याक आमी ओपसून दिता. आमच्या दिवा मुखांतर कांय इल्लें ल्हान व्हड सुखी घडल्यार तुमी तांकां मोगान तिदवून बोगसून सुदारसून व्हरतल्यात म्हणली पातयणी आमकां आसा. आनी अशें आमची सर्वांची विनंती आसा, ह्या आमच्या दुवांक तुमच्या कुटुंबाक ह्या घडये आमी
मोगान उपसून दिता हांव. मोगाच्या वळवे हांगा आज 20 जाणां व्हंकलो काजार जावन हे वेदेचेर आसतना तांच्या आवय बापाय बर दूख भरता. कित्याक म्हूण सांगल्यार इतल्या वर्सां तांणी मोगान पोसलां, तांकां शिकप दिलां आनी तांकांच तांचेच म्हणलें ल्हानशें काम ही दिलां. एक भुरगें घरान व्हरता आसतना आमच्या तोटांत एक सोबीत फूल वाडले वरी आमकां दिसता. जावंक पुरो कितेंय ताणें ल्हानशें सूख घडल्याक जाल्यार तुमी तीत दिल्या जाल्यार आमच्या घरान आनी तांणी पावता आसतना कितें ल्हान सूख घडल्यार आमी तें तीत दिवन ताका बोधबाल सांगता आनी माया मोगान तें आमचेंच भुरगें म्हूण लेखून ताका आमी पळयता म्हूण ह्या वेदीचेर सर्वांच्या मुखार तुमकां भास दिता. देव बरें करूं. मोगाच्या ताळयांक सवास दिवया. आतां ती कशें उपसून काण घेतात ಹೇಗೆ ನೀವು ಸ್ವೀಕರಿಸ್ತೀರಿ ಅದನ್ನು ನಮಗೆ ತೋರ್ಪಡಿಸುವುದು. ಎಸ್, ಪವಾಡ ಪುರುಷ ಸಂತ ಅಂತೋನಿಯವರ ಆಶ್ರಮ ಜೆಬ್ಬು ಇದರ ಶತಮಾನೋತ್ತರ ಬೆಳ್ಳಿ ಹಬ್ಬದ ಪ್ರಯುಕ್ತ ಏರ್ಪಡಿಸಿದಂಥ ಈ ಸಾಮೂಹಿಕ ವಿವಾಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ದಾಂಪತ್ಯ ಜೀವನಕ್ಕೆ ಹೊಸದಾಗಿ ಕಾಲಿಟ್ಟ ಹಾಗೂ ಹೊಸ ಕುಟುಂಬ ಜೀವನವನ್ನು ಆರಂಭಿಸಿರುವಂಥ ಈ ಜೋಡಿಗಳಿಗೆ ಅವರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಉಪಯೋಗಿಸುವಂಥ ರೂಪಾಯಿ 15,000 ಬೆಲೆ ಬಾಳುವಂಥ ವಸ್ತುಗಳನ್ನು ಸಾಮಗ್ರಿಗಳನ್ನು ನೀಡುವಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದೀಗ ಆಶ್ರಮದ ನಿರ್ದೇಶಕರಾದ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಒನಿಲ್ ಡಿಸೋಜಾ ಇವರು ದಂಪತಿಗಳಿಗೆ ಹಸ್ತಾಂತರಿಸಲಿರುವರು. ಜೋಡಿಗಳು ಒಂದೊಂದಾಗಿ ಇದನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. ಸಾಂಕೇತಿಕವಾಗಿ ಒಂದು ಜೋಡಿಗೆ ಮಾತ್ರ ಇದನ್ನು ನೀಡುವಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಇಲ್ಲಿ ನಾವು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ನಂತರ ಅಂದರೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ನಂತರ ಪ್ರತಿಯೊಂದು ಜೋಡಿಗೆ ಕೂಡ ಇಷ್ಟೇ ಸಾಮಗ್ರಿಗಳನ್ನು ನೀಡಲಾಗುವುದು. ನಂಬರ್ 1 ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ನವ ದಂಪತಿಗಳು ನೆನಪಿನಲ್ಲಿಟ್ಟುಕೊಳ್ಳಿ, ಸಾಂಕೇತಿಕವಾಗಿ ನಂಬರ್ 1 ಜೋಡಿಗೆ ಮಾತ್ರ ಇದನ್ನು ನೀಡಿದ್ರು. ನೀಡುವಾಗ 4 ಮಂದಿ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಬಂದರು. ಬಹಳ ಭಾರ ಇದೆ. ಆದರೆ ನಿಮ್ಮ ದಾಂಪತ್ಯ ಜೀವನವು ಎಂದಿಗೂ ಈ ವಸ್ತುಗಳು ಸಾಮಗ್ರಿಗಳ ಹಾಗೆ ಭಾರ ಆಗದಿರಲಿ. .
ಸುಂದರವಾದಂಥ ಸಂಭ್ರಮ ಸಡಗರದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಾನೀಗಾಗಲೇ ಹೇಳಿದ ಹಾಗೆ ಎಲ್ಲರ ಸಹಕಾರದಿಂದ ಸಂತ ಅಂತೋನಿಯವರ ಕೃಪೆಯಿಂದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವು ಯಶಸ್ವಿಯಾಗಿದೆ. ಇದೊಂದು ಅದ್ಭುತ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಐತಿಹಾಸಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಇದರ ಯಶಸ್ವಿಗಾಗಿ ಸಹಕರಿಸಿದವರು, ದುಡಿದವರು ಹಲವಾರು. ಎಲ್ಲರನ್ನು ಸ್ಮರಿಸಿ ಕೃತಜ್ಞತಾ ಭಾವದಿಂದ ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಅರ್ಪಿಸಲು ಮುಂದೆ ಬರುವರು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಸಂಪೂರ್ಣ ಜವಾಬ್ದಾರಿಯ ಮೇಲ್ವಿಚಾರಣೆ ವಹಿಸಿರುವಂಥ ಸಂಯೋಜಕರಾದ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ JB ಕ್ರಾಸ್ತಾ ಇವರು. ಇಂದಿನ ಸಾಮೂಹಿಕ ವಿವಾಹದ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಎಲ್ಲ ಜವಾಬ್ದಾರಿಯನ್ನು ಪ್ರಪ್ರಥಮವಾಗಿ ವಹಿಸಿದ ಸಂತ ಅಂತೋನಿ ಆಶ್ರಮದ ನಿರ್ದೇಶಕರಾದ ವನಿಲ್ ಡಿಸೂಜರವರು. ಇವರು ಪಬ್ಲಿಸಿಟಿ, ಪ್ರೆಸ್, रिंग्स कर्यामणी साडो काणिकाची मांडावळ आणि सुरवेर वेलकम करची रीत तांणी केल्या. तशेंच आयच्या जेवणाची आणि मिसाच्या मांडावळीची परत जबाबदारी, कालच्या रातीची जेवणाची, आज सकाळी ब्रेकफास्ट, लंच, देवस्तुतीची जबाबदारी घेतल्या सहाय्यक निर्देशक लॅरी पिंटो. मिसाचे MC आज केला फादर अनिल डिसोजा आणि रातीची व्यवस्था रामची व्यवस्था केल्या श्री डेनिस मचादो आणि नितळाई ताणें सांबाळल्या. सर स्वयंसेवकाची जबाबदारी घेतल्या श्री फिलिप. तशेंच पार्किंगाची व्यवस्था केल्या मॅक्सिम, बॅप्टिस्ट, विन्सी आणि हेनरी. वचपां दिल्यांत बावट प्रार्थना वाचूंक परत जबाबदारी काडून गेल्या फिलोमेना आणि संगाती. मिसाची MC आता तशेंच ह्या कार्यक्रमाचो प्रमुख MC जावन कार्यनिर्वाहक जावन सगळे कार्यक्रम बरें सुदारसून व्हेला एलोशियस डिसोजा रुजाई हायस्कुलाचो मुखेल मेस्त्री. ह्या कार्यक्रमाचे रिजिस्ट्रेशन गेटीगडे आणि नोंदवणी केल्या ऑल्विन डिसोजा आणि डेनिस. हे सगळे कार्यक्रमाचे सॅनिटायझेशन, माटोव, टिपॉय, पेंडॉल आणि सिटींग अरेंजमेंट, लाईट्स, स्टेज सेटिंग, डेकोरेशन, गार्लँड, तशेंच 20 जाणां जोड्यांचे रिजिस्ट्रेशन टेबल्स प्रमाणावळ, कम्युनियन पॉयंट्स त्या तशेंच मार्किंग प्रा केलां. रॉनी डिसोजा, लिओ डिसोजा, अजित आणि लॅन्सी हांचो. तशेंच आयच्या क्वायराचो सुबीत रितीन गायन केलां आनी वर्सां मध्ये आमकां सहाय करता श्री सायमन पायस. व्हंकलांची ड्रेस मेकअप करूंक वावर केला बिना आनी सांगाती. न्हवऱ्यांक सूट आनी हें प्रभादाक सांगात हाडून वावर केला मेल्विन डायस. ऑफेट्टेच्या वेळार काणिकोची मांडावळ करूंक शांती मतायस आनी सांगाती. विटनेसांक साक्षीदारांक सांगाता हाडूंक तांची मांडावळ करून वावर केला ऑल्विन डिसोजा आनी आरुण. बँड, प्रोसेशन, इन्फॉर्मेशन, तशेंच परमिशन आनी आडळतक सकळ विशय आमकां समजोवन आमकां वावर केला विजय आल्फ्रेड. हांगासर काणिको हांगासर मुखार दवरलेलो काणिकोची मांडावळ करूंक अरेंजमेंट करूंक केला वावर केला रोशन आणि जॉन. व्हिडिओ, फोटोग्राफी, मिडिया माध्यम आणि तशेंच प्रिंट मिडिया आणि विज्युअल मिडिया पर वावर केला स्टॅनली डिकोना. पिओमच्या उदकाची मांडावळ केल्या अँटनी कुळूर. तशेंच हांगासर सर 20 जोड्यां पैकी पार्टीन जाप धन्यवाद दिला रोशन फर्नांडीस. फुलांची मांडावळ केल्या रॉयल. तशेंच स्टेज, पेंडॉल, चेरां आनी अपुरबाय माटो हांगासर केला विन्सी. साऊंड लायट वाचो वावर केला लॉरेन्स. तशेंच सर आमच्या आश्रमाच्या आडळतीच्या समितीच्या सांद्यांचो प्रथम जावन आमच्या गुवळी बापांचो. आनी तशेंच बँड आयच्या दिसा आनी कालच्या दिसा रोसा दिसा बँड वजाक लॉयड पिरेरा आनी सांगाती. आणि आज आमच्या मध्ये सर
आमच्या आश्रमाची भुरगीं इस्कोला वेचीं कॉलेजीक वेचीं तांणी आपुरबाय वावर करून स्वयंसेवक जावन आनी तशेंच आमच्या आश्रमाच्या निवासांनी वावर केला तांचोय सर आमच्या बेनिफॅक्टरांचो येदो वटेन कार्यक्रम करूंक जायत्या बेनिफॅक्टरांनी हांगासर पोशक जावन आमकां वावर दिला. ह्या सर्वांचो हांव निर्देशकाचे बाबतींत आनी तशेंच आमच्या सहाय्यक निर्देशक बाबतींत आनी म्हज्या नांवी हात जोडून धन्यवाद पटयता. देव बरें करूं. सर्वांचो भोव अपुर्बान उपकार बावडल्या. संयोजक फादर जे.बी. क्रास्टा तुमचोय आमी उपकार बावडटा. तुमकांय देव बरें करूं. आमी वेळार आसां वा वेळाच्या पयले आसां त्या देखून थोडी सूचना आसात तुमी ती मानून घेवची. पयलें आतां हांगासर जेवणाचेर आशिर्वाद आसतलो. ಭೋಜನದ ಮೇಲೆ ಆಶೀರ್ವಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದೆ. ಅದರ ನಂತರ ತರುವಾಯ ಊಟದ ವ್ಯವಸ್ಥೆಯ ಊಟಕ್ಕೆ ನಮಗೆ ಕರೆ ನೀಡುವರು. ಅದರ ತರುವಾಯ ಊಟದ ಏರ್ಪಡಿಸುವಂಥ ಅಥವಾ ಊಟಕ್ಕೆ ತಾವು ಹೋಗುವಂಥ ರೀತಿಯನ್ನು ಕೆಲವು ವಿಚಾರಗಳನ್ನು ನಾವು ಸೂಚನೆಗಳನ್ನು ನೀಡಲಿಕ್ಕಿದ್ದೇವೆ. ಅದರ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಸಮಿತಿಯ ಸದಸ್ಯರದು ಒಂದು ವಿನಂತಿ ಇದೆ. ಆ ವಿನಂತಿಯನ್ನು 20 ಜೋಡಿಗಳು ಕೂಡ ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ತಾರೆ ಎಂಬಂಥ ಆಶೆ ಇದೆ. ಬ್ಯಾಂಡ್ ಇದೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಅದರ ನಂತರ ಭೋಜನ ಸ್ವೀಕರಿಸಿದ ನಂತರ ಎಲ್ಲರೂ ಆಚೆ ಈಚೆ ತೆರಳುತ್ತಾರೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ 20 ಜೋಡಿಗಳು ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ಕೆಳಗೆ ಬಂದು ನಮ್ಮ ಸ್ವಯಂ ಸೇವಕರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಅವರುಗಳು ಒಂದು ಡಾನ್ಸ್, ಅದು ಮದುವೆ ಅಂತ ಹೇಳಿದ ನಂತರ ಡಾನ್ಸ್ ಇದೆ ಅಲ್ಲ, ಹೌದು, ಡಾನ್ಸ್ ಅನ್ನು ಒಂದು ಏರ್ಪಡಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ನಾವು. ಡ್ಯಾನ್ಸಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಅವರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡಬೇಕಾಗ್ತದೆ. ನಮ್ಮ ವಾಲಂಟಿಯರ್ಸ್ಗಳು ಮತ್ತು ಯಾರಿಗೆ ಅದರಲ್ಲಿ ಜಾಯಿನ್ ಆಗಲಿಕ್ಕೆ ಬೇಕು ಅವರು ಜಾಯಿನ್ ಆಗಬಹುದು. ಎಲ್ಲ ಭೋಜನದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಆದ ನಂತರ, ಭೋಜನದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇತ್ಯಾದಿಗಳು ಆದ ನಂತರ, ಯಾಕೆಂದರೆ ಭೋಜನಕ್ಕೆ ಹೋಗುವಾಗ ನೀವು ಈ ಸಾಮಗ್ರಿಗಳನ್ನು ಕೊಂಡೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗುವುದಿಲ್ಲ. ನೋಡಿ, ನನ್ನ ಈ ಎಡಬದಿಯಲ್ಲಿ ಒಂದು ಮೇಜು ಇತ್ಯಾದಿ ಇಲ್ಲಿ ಏರ್ಪಡಿಸಲಾಗಿದೆ. ಸ್ವಯಂ ಸೇವಕರಿರುವರು. ಪ್ರತಿ ಜೋಡಿಯವರು ನಂಬರ್ 1 ಇಲ್ಲಿ ಸ್ವೀಕರಿಸಿದ್ದಾರೆ. ಆದರೂ ಕೂಡ ಅವರದು ಕೂಡ ಇದೆ. ನಿಮ್ಮ ಈ ಸಾಮಗ್ರಿಗಳನ್ನು ನೀವು ಇಲ್ಲಿಂದ ಸ್ವೀಕರಿಸಿದಕ್ಕೆ ಒಂದು ಸಹಿ ಹಾಕಿಕೊಂಡು ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕು. ಮತ್ತು ನಿಮ್ಮ ಮನೆಯವರನ್ನು, ವಾಲಂಟಿಯರ್ಸ್ಗಳನ್ನು ಯಾರನ್ನು ಕರೆಯಿರಿ, ಯಾಕೆಂದರೆ ನಿಮಗೆ ಅದನ್ನು ಹೊತ್ತುಕೊಂಡು ಹೋಗಲಿಕ್ಕೆ ಆಗಲಿಕ್ಕಿಲ್ಲ. ಆದರೆ ಸ್ವೀಕರಿಸುವುದು ನೀವು, ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗುವವರದು ನಿಮ್ಮ ಮನೆಯವರು. ಬೇರೆಯವರು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗದಂತೆ ಸ್ವಲ್ಪ ಎಚ್ಚರಿಕೆ ವಹಿಸಿ, ಅದೊಂದು ಜಾಗ್ರತೆ. ಇದರ ನಂತರ हाच्या उपरांत आमकां सायमन आनी पंगडा तावन पद आसात म्हणली आसूंक पुरो. आनी त्या उपरांत सगळ्यां कडेन एक विनंती आसा. आनी प्रत्येक तरान आमचे स्वयंसेवक ह्या खातीर ह्या कमिटीचे सांदे मस्त वावरल्यात. कितले तांणी वावूंड काडल्या म्हणून ना. त्या देखून हांगा एक बायला शोय आसतलो, डान्स आसतलो, वॉलंटियरांचो आनी आयिल्ल्या सगळ्यांचो, कोणेय जॉईन जावी येत. पूण आतां आयकलें हांवें, आतां जोडयांचे मात्र हांगा डान्स आसतले. तुमी उठा नाकात. उपरांत बायलांक तुमी सांगात दिवंक, सगळ्यांनी सांगात मेळाजे म्हणून म्हजी विनंती आसा. ಭೋಜನವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸುವ ಮೊದಲು ಭೋಜನದ ಮೇಲೆ ಆಶೀರ್ವಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಪ್ರಾರ್ಥನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಲಿಕ್ಕಿದ್ದಾರೆ. ಈ ಜಪ್ಪು ಆಶ್ರಮದ ಸಂತ ಆಂಟೋನಿ, ಪವಾಡ ಪುರುಷ ಸಂತ ಆಂಟೋನಿ ಆಶ್ರಮದ ಸಹ ನಿರ್ದೇಶಕರಾದ ವಂದನೀಯ ಲ್ಯಾರಿ ಪಿಂಟೋ ಇವರು. ಎಲ್ಲರೂ ಎದ್ದು ನಿಲ್ಲೋಣ. एक नाव ओडवलं विसरलं पदराबान देव बरें करूंक म्हणटा आसतना आमकां भांगाराची तशेंच मुदयो आनी कार्यामनाची तशेंच फुलांची सगळी वेवस्था केल्ली श्रीमती आशा डिसोजा बिजय, तिकाय डिरेक्टर बापांच्या तर्फेन आनी नियोजित निर्देशक बापांच्या तर्फेन आमी काळजांत हांव देव बरें करूंक म्हणटा. थँक्यू. आमी आज जोडया. सर्गींच्या मोगाळ बापा, आयचो दीस तुवें आमकां फोव केल्ल्या खातीर तुका आमी अर्गां दिता. विशेश करून ह्या 20 जोड्यांक आज तुवें सांगात हाडिल्ल्या खातीर तुका आमी अर्गां दिता आसतना ह्या आमच्या आश्रयातावन आयोजन केल्ल्या ह्या सगळ्या कार्याचेर तुजें बेसांव हांगासर आमकां मेळ्ळां. आनी आमी ह्या संदर्भार ह्या संतोशान सांगात येवन आसा केल्ल्या ह्या जेवणाचेर तुजें बेसांव घाल. ह्या वेळार सुम्या मागता आमी जायत्या लोकांक
एका दिसाचो ग्रास सयत मेळनासतना जायते जण कश्टून आसात. त्या लोकां पासून आमी मागता तांकां उदार मनाच्या दानीन थावन तूं जेवण फावो कर म्हूण आमी मागता. आज आमी हें जेवण जेवता आसतना आमचो एकवट तूं सडय आनी प्रत्येक तरान आमचो माया मोग तूं वाडय. हें आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवे. आमच्या बापा सर्गेंच्या तुजें नांव पवित्र जावं. तुजें राज आमकां येवं. तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक. सर्वेस्पोर तुमचे सवे आसो. सर पदवेदार देव बाप पूत आनी पवित्र आत्मो ह्या जेवणाचेर आनी हें जेवण सेवतल्या आम्हा सर्वांचेर आशिर्वाद घालूं. ಮೂವರು ಧರ್ಮಗುರುಗಳನ್ನು ನಾನು ವೇದಿಕೆಯ ಮಧ್ಯಕ್ಕೆ ಕರೀತಾ ಇದ್ದೇನೆ. ಮೂವರು ಧರ್ಮಗುರುಗಳು ಇಲ್ಲಿ ಬಂದು ನಮಗೆ ಭೋಜನಕ್ಕೆ ಆಹ್ವಾನವನ್ನು ಉದಾಗ್ದಿ ಉಂಚಾಕ್ ಭೋಜನಕ್ಕೆ ಆಹ್ವಾನವನ್ನು ನೀಡಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. ಮೈಕ್ ಇತ್ತಲ್ಲಾಗ ಆ ಕಡೆಯಿಂದ ಮೈಕ್. तेगी याजक आता संगता मेळटात आनी आयच्या संभ्रमाच्या जेवणाक आमकां उलो दितात आनी जेवणाक उदाक दितात. ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಭೋಜನವನ್ನು ತಯಾರಿಸಲಾಗಿದೆ. ಪೀಟರ್ ಡಿಸೋಜಾ ಕಿಂಗ್ ಕೇಟರರ್ಸ್ ನಮ್ಮ ಆಶ್ರಮಕ್ಕೆ ಯಾವಾಗಲೂ ಕೂಡ ಅವರು ತುಂಬ ಸೇವೆಯನ್ನು ನೀಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇವತ್ತಿನ ಭೋಜನ ಅವರು ತಯಾರು ಮಾಡಿದಂಥದ್ದು ಒಳ್ಳೆಯ ಭೋಜನ. ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕು. ವಧುವರರು ಹಾಗೂ ಅವರ ಸಂತೋಷದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳಲಿಕ್ಕೆ ಬಂದಂಥ ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಅದನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕಾಗಿ ನಿಮಗೆ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತೇವೆ. तुमकां समेस्तांकी जेवणाचें उदक. समेस्तांक आमकां जेवणाक उदक आयलें आनी आमी देव बरें करूं म्हळें. तर आमी सगळ्यांनी आज गम्मत गडद जेवण ಸ್ವೀಕಾರ करूंक आसा. ಪ್ರತ್ಯೇಕವಾಗಿ ಇಂದಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಮಾಧ್ಯಮ ಮಿತ್ರರೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ನಾವು ಮಗದೊಮ್ಮೆ ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಅರ್ಪಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. आता हांचो नास तुम्ही सगळ्यांनी इतलो वेळ तुम्ही रावल्यात आणि थोडो वेळ 1-5 मिनिटां मात्र तुम्ही रावा असे म्हणून विनंती करता. ಸಕ್ಕಟ್ ಜೋಡಿ आणि ಸಕಲ ವಸೋಂಕ ಆಸಾ ಎಲ್ಲ ಜೋಡಿಗಳು ದಯವಿಟ್ಟು ಕೆಳಗೆ ಬನ್ನಿ. ಇವತ್ತು ನಿಮ್ಮ ದಿನ, ಸಂತೋಷದ ದಿನ. ನಿಮಗೆ ಗಾರ್ಲೆಂಡ್ ಅನ್ನು ತೆಗೆಯಬಹುದು, ನೀವು ಮಾಲೆಯನ್ನು ತೆಗೆಯಬಹುದು, ಅದು ನಿಮಗೆ ತೊಂದರೆ ಕೊಡ್ತಾ ಇದೆ. ಐದು ನಿಮಿಷ ನೀವು ದಯವಿಟ್ಟು ಇಲ್ಲಿ ಇದ್ದು ಅವರ ಚಂದವನ್ನು ನೋಡಿದ ನಂತರ ನಾನು ಊಟದ ಏರ್ಪಾಡನ್ನು ಹೇಳ್ತೇನೆ. ದಯವಿಟ್ಟು ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ಬೇಕಂತ ಅಲ್ಲಿವರೆಗೆ ನೀವೆಲ್ಲರೂ ಸಾವಧಾನದಿಂದ ಸಮಾಧಾನದಿಂದ ನಮ್ಮೊಡನೆ ಸಹಕರಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. ಹೊಸ ಜೋಡಿ ಎಸ್ ಬನ್ನಿ. ನಂಬರ್ 5 ಜೋಡಿ, ನಂಬರ್ 5 ಜೋಡಿ ಇಲ್ಲಿ ಬನ್ನಿ. ನಂಬರ್ 5
मगाच्यान आमच्या ताळयांचो आवाज भरपूर दिवया सर जोड्यांक उपकार बावड्या ದಂಪತಿಗಳು ಹಾಲಿಗೆ ಊಟಕ್ಕೆ ತೆರಳುವುದು ಉಳಿದವರು ಹಿಂದಿನಿಂದ ಅಲ್ಲಿ ಕೆಳಗೆ ಮೈದಾನದಲ್ಲಿ ಊಟದ ಏರ್ಪಾಡನ್ನು ಮಾಡಲಾಗಿದೆ 7 ಕಡೆಯಲ್ಲಿ ನೀವು ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶವನ್ನು ಮಾಡಲಾಗಿದೆ ದಯವಿಟ್ಟು ತೆರಳಿ ಊಟವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸುವುದು ಮತ್ತೆ ಇಲ್ಲಿಗೆ ಬಂದು ನಮ್ಮೊಡನೆ ನೀವು ಜಾಯಿನ್ ಆಗಿ ದಯವಿಟ್ಟು ಕೇಳಿ ನಮಗೊಂದು ಅಗತ್ಯದ ಕೆಲಸ ಇದೆ ಇಲ್ಲಿ ಬ್ಯಾಂಡ್ ದಯವಿಟ್ಟು ಬ್ಯಾಂಡ್ ಅಗತ್ಯದ ಒಂದು ಕೆಲಸ ಇದೆ ನಂಬರ್ 5 ಜೋಡಿಗೆ ಸಾಕ್ಷಿ ಹಾಕಿದವರು ಯಾರು ದಯವಿಟ್ಟು ಇಲ್ಲಿ ಬನ್ನಿ ನಿಮ್ಮದೊಂದು ಸಿಗ್ನೇಚರ್ ಬಾಕಿ ಇದೆ ಅದು ವೆರಿ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ ಅದು ದಾಖಲೆ ಭಾರಿ ಅಗತ್ಯದ್ದು ಆದ್ದರಿಂದ ನಂಬರ್ 5 ಜೋಡಿಗೆ ಸಾಕ್ಷಿ ಹಾಕಿದಂತವರು ಯಾರು ಜೋಡಿಯವರು ದಯವಿಟ್ಟು ನೀವು ಹೇಳಿ ಹೆಸರು ಹೇಳಿದ್ರು ನಾನು ಹೇಳ್ತೇನೆ 5ನೇ ಜೋಡಿ ಹೋಗಬೇಡಿ 5ನೇ ಜೋಡಿ ನಂಬರ್ 5 ಯಾರು ನಂಬರ್ 5 ಯಾರು ನಂಬರ್ 5 ನಿಮ್ಮ ಸಾಕ್ಷಿಗಳ ಹೆಸರು ಹೇಳಿ ನನಗೆ ಕರೀತೇವೆ ನಾವು ಬಂದ್ರಾ ಒಬ್ರು ಬಂದ್ರು ಹುಡುಗನ ಕಡೆಯವರು ಬಂದ್ರು ಹುಡುಗಿ ಕಡೆಯವರು ಬಂದ್ರಾ ಫಾದರ್ ಆಯ್ತು ಫಾದರ್ JB ಆಯ್ತು ಎಸ್ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ನಮ್ಮ ಮಂಗಳೂರು ಕ್ರೈಸ್ತ ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯದ ವಿಕಾರ್ ಜನರಲ್ ಮೊನ್ಸಿಂಜರ್ ಮ್ಯಾಕ್ಸಿಮ್ ನೊರೋನ್ನರವರು ನಮ್ಮ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಆಗಮಿಸಿದ್ದಾರೆ ಎಲ್ಲ ನವ ದಂಪತಿಗಳಿಗೆ ಅವರು ಈಗ ವಿಶ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಕರತಾಡಗಳೊಂದಿಗೆ ಅವರಿಗೆ ಸ್ವಾಗತಿಸೋಣ ಮತ್ತು ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಅರ್ಪಿಸೋಣ ಎಲ್ಲ ಜೋಡಿಗಳಿಗೆ ಅವರು ವಿಶ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅವರು ನಮ್ಮ ಮಂಗಳೂರು ಕ್ರೈಸ್ತ ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯದ ವಿಕಾರ್ ಜನರಲ್ ಪ್ರಧಾನ ಧರ್ಮಗುರುಗಳು ಮೊನ್ಸಿಂಜರ್ ಮ್ಯಾಕ್ಸಿಮ್ ನೊರೋನ್ನ ಇವರು ಜೋಡಿಗಳು ಈಗ ಸಂಭ್ರಮ ಈ ಹಾಲಿಗೆ ತೆರಳಿ ಭೋಜನವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸ್ತಾರೆ ಉಳಿದವರು ಆ ಕಡೆಯಿಂದ ಹಿಂದುಗಡೆಯಿಂದ ಅವರು ಕೌಂಟರ್ಗಳಿಗೆ ತೆರಳುವುದು 7 ಕಡೆಯಲ್ಲಿ ನಿಮಗೆ 7 ಸಾಲುಗಳಲ್ಲಿ ಹೋಗುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡಲಾಗಿದೆ ಈಗಾಗಲೇ ಫಾದರ್ ಓನಿಲ್ ನಿಮಗೆ ಹೇಳಿದ ಹಾಗೆ ಕಿಂಗ್ಸ್ ಕೇಟರರ್ಸ್ ಶ್ರೀ ಪೀಟರ್ ಡಿಸೋಜಾ ಅವರ ಮುಖಂಡತ್ವದಲ್ಲಿ ಇಂದಿನ ಭೋಜನವನ್ನು ಏರ್ಪಡಿಸಲಾಗಿದೆ ಅವರನ್ನು ಸ್ಮರಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಅವರಿಗೆ ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಅರ್ಪಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ತಾವು ಭೋಜನಕ್ಕೆ ತೆರಳುವುದು ಹಿಂದಿನ ಒಂದೊಂದೇ ಕೌಂಟರ್ನ ಇದು ಬ್ಲಾಕಿನ ಪ್ರಕಾರ ಹೋಗಿ ನಾವು ಹೆಚ್ಚು ಸಮಯ ಮಾಡದೆ ನಾವು 1:20 ಒಳಗೆ ತಮಗೆ ಭೋಜನಕ್ಕೆ ನಾವು ಕಳಿಸಿದ್ದೇವೆ ಆದ್ದರಿಂದ ದಯವಿಟ್ಟು ಸ್ವಲ್ಪ ಹೊತ್ತಿನಲ್ಲಿ ನಿಮಗೆ ಭೋಜನ ಸಿಗುವಂಥದ್ದಿದೆ ತಾವು ಈ ಭೋಜನವನ್ನು ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕವಾಗಿ ಸ್ವೀಕರಿಸಲು ವಿನಂತಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಎಸ್ ಹಂಗ ಪೋದ ಹಂಗ ಐತೇಲೆ कोणाक नाचोंक मन आसा तांकां हांगासर अवकाश आसा बँड आवाजाप आसा कोणाक नाचोंक खुश करूंक अवकाश आसा दया करून तुमी मुखार या आनी संतोष बरीत जाया देव बरें करूं ಆಕಾಶದಿಂದ ಧರೆಗಿಳಿದರಂಬೆ ಆಕಾಶದಿಂದ ಧರೆಗಿಳಿದರಂಬೆ ಇವಳೆ ಇವಳೆ ಚಂದನದ ಗೊಂಬೆ ಇವಳೆ ಇವಳೆ ಚಂದನದ ಗೊಂಬೆ ಚೆಲುವಾದ ಗೊಂಬೆ ಚಂದನದ ಗೊಂಬೆ
ಬಂಗಾರದಿಂದ ಬೊಂಬೆಯನ್ನು ಮಾಡಿದ ಚಂದಿರನ ಕಾಂತಿಯ ತನುವಲ್ಲಿ ತುಂಬಿದ ತಾವರೆ ಅಂದ ಕಣ್ಣಲ್ಲಿ ತಂದ ಈ ಸಂಜೆ ಕೆಂಪನು ಕೆನ್ನೆಯಲ್ಲಿ ತುಂಬಿದ ಆ ದೇವರೇ ಕಾಣಿಕೆ ನೀಡಿದ ನನ್ನ ಜೊತೆ ಮಾಡಿದ ಆಹಾ ಆಕಾಶದಿಂದ ಧರೆಗಿಳಿದರಂಬೆ ಆಕಾಶದಿಂದ ಧರೆಗಿಳಿದರಂಬೆ ಇವಳೇ ಇವಳೇ ಚಂದನದ ಗೊಂಬೆ ಇವಳೇ ಇವಳೇ ಚಂದನದ ಗೊಂಬೆ ಚೆಲ್ಲುವಾದ ಗೊಂಬೆ ಚಂದನದ ಗೊಂಬೆ ನಡೆವಾಗ ನಿನ್ನ ಮೈಮಾಟವೇನು ಆ ಹೆಜ್ಜೆನಾದಕ್ಕೆ ಮೈ ಮರೆತು ಹೋದೆನು ಕಣ್ಣಲ್ಲೇ ನೂರು ಹೊಂಗಣಸು ಕಂಡೆನು ಆ ಕನಸಿನಲ್ಲೇ ನಾ ಕರಗಿ ಹೋದೆನು ಆಹುನಗೆ ಕಂಡೆನು ಸೋತೆನು ನಿನ್ನ ಸೆರೆಯಾದೆನು ಆಹಾ ಆಕಾಶದಿಂದ ಧರೆಗಿಳಿದರಂಬೆ ಆಕಾಶದಿಂದ ಧರೆಗಿಳಿದರಂಬೆ ಇವಳೇ ಇವಳೇ ಚಂದನದ ಗೊಂಬೆ ಇವಳೇ ಇವಳೇ ಚಂದನದ ಗೊಂಬೆ ಚೆಲುವಾದ ಗೊಂಬೆ ಚಂದನದ ಗೊಂಬೆ ಚಂದನದ ಗೊಂಬೆ ಚಂದನದ ಗೊಂಬೆ Fantea fără armaca uteita Vutu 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 vel sallo Vutu munsha Mununal sai mochi suteita Kutu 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 kercha Kutruncha Fantea fără armaca uteita Vutu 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 vel sallo Vutu munsha Mununal sai mochi suteita Kutu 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 kercha Kutruncha Tujo ai con murió Dongra ye jat udev ai lo suryo Utru kalun sadai makai pantyar voter Muja wavrant havenge umko sud sudar
कुट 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 करच्या कुटरूनच्या पांत्या फळार म्हाका उठयता वोट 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 वेळ जालो वोट मोच्या मौनवनाळ साय मोची सुचयता रुका फांत्यार बसून लानीक सुकणे आपल्या देवाक पेटयता आपले मागणे सुकणे ते ल्हान तरी रचणाराक स्तुती करी मौनीज न्ही खोरे ताम मंद्रेरी कुट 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 करच्या कुटरूंच्या फांत्या फळार म्हाका उठयता वोट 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 वेळ जालो वोट मोच्या मौनवनाळ साय मोची सुटयता कुट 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 करच्या कुटरूंच्या वोट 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 वेळ जालो वोट मोच्या कुट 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 करच्या कुटरूंच्या थँक्यू Mic check. Volume. पल पल दिल के पास तुम रहती हो पल पल दिल के पास तुम रहती हो जीवन मीठी प्यास ये कहती हो पल पल दिल के पास तुम रहती हो हर शाम आंखों पर तेरा आंचल लहराए हर रात यादों की बारात ले आए मैं सांस लेता हूँ तेरी खुशबू आती है एक महका महका सा पैगाम लाती है मेरे दिल की धड़कन भी तेरे गीत गाती है पल पल दिल के पास
तुम रहती हो। कल तुझको देखा था मैंने अपने आंगन में, जैसे कह रही थी तुम मुझे बांध लो बंधन में। ये कैसा रिश्ता है, ये कैसे सपने हैं, बेगाने होकर भी क्यों लगते अपने हैं। मैं सोच में रहता हूँ, डर डर के कहता हूँ, पल पल दिल के पास तुम रहती हो। तुम सोचोगी क्यों इतना मैं तुमसे प्यार करूं, तुम समझोगी दीवाना मैं भी इकरार करूं। दीवानों की ये बातें दीवाने जानते हैं, जलने में क्या मजा है परवाने जानते हैं। तुम यूं ही जलाते रहना आकर ख्वाबों में, पल पल दिल के पास तुम रहती हो। जीवन मेरी प्यास ये कहती हो, पल पल दिल के पास तुम रहती हो। थैंक यू। ಹಲೋ ಹಲೋ ನೂರೊಂದು ನೆನಪು ಎದೆಯಾಳದಿಂದ ಹಾಡಾಗಿ ಬಂತು ಆನಂದದಿಂದ ನೆನಪು ಎದೆಯಾಳದಿಂದ ಹಾಡಾಗಿ ಬಂತು ಆನಂದದಿಂದ. ನೂರೊಂದು ನೆನಪು ಎದೆಯಾಳದಿಂದ ಹಾಡಾಗಿ ಬಂತು ಆನಂದದಿಂದ. ಸಿಂಧೂರ ಬಿಂದು ನಗಲಮ್ಮ ಎಂದು ಎಂದೆಂದು ಇರಲಮ್ಮ ಈ ದಿವ್ಯ ಬಂದ. ನೂರೊಂದು ನೆನಪು ಎದೆಯಾಳದಿಂದ ಹಾಡಾಗಿ ಬಂತು ಆನಂದದಿಂದ.
ಒಲವೆಂಬಲತೆಯು ತಂದಂತಹು ಮುಡಿಯೇರಿನಲಿವು ಮುಡಿಜಾರೆನು ಕೈಗೂಡಿದಾಗ ಕಂಡಂತ ಕನಸು ಅದೃಷ್ಟದಾಟ ತಂದಂತ ಸೊಗಸು ಪ್ರೀತಿ ನಗುತ್ತಿರಲಿ ಬಾಳು ಬೆಳಗಿರಲಿ ಪ್ರೀತಿ ನಗುತ್ತಿರಲಿ ಬಾಳು ಬೆಳಗಿರಲಿ ನೀವೆಂದು ಇರಬೇಕು ಸಂತೋಷದಿಂದ ನೂರೊಂದು ನೆನಪು ಎದೆಯಾಳದಿಂದ ಹಾಡಾಗಿ ಬಂತು ಆನಂದದಿಂದ ಒಲವೆಂಬಲತೆಯು ತಂದಂತಹು ಮುಡಿಯೇರಿನಲಿವು ಮುಡಿಜಾರೆನು ಕೈಗೂಡಿದಾಗ ಕಂಡಂತ ಕನಸು ಅದೃಷ್ಟದಾಟ ತಂದಂತ ಸೊಗಸು ಪ್ರೀತಿ ನಗುತ್ತಿರಲಿ ಬಾಳು ಬೆಳಗಿರಲಿ ಪ್ರೀತಿ ನಗುತ್ತಿರಲಿ ಬಾಳು ಬೆಳಗಿರಲಿ ನೀವೆಂದು ಇರಬೇಕು ಸಂತೋಷದಿಂದ ನೂರೊಂದು ನೆನಪು ಎದೆಯಾಳದಿಂದ ಹಾಡಾಗಿ ಬಂತು ಆನಂದದಿಂದ ತುಟಿ ಮೇಲೆ ಬಂದಂತ ಮಾತೊಂದೇ ಒಂದು ಎದೆಯಲ್ಲಿ ಉಳಿದಿದ್ದು 301 3 ಗಂಟಲ್ಲಿ ಈ ಬಾಳನಂಟು ಕೇಳಿ ಪಡೆದಾಗ ಸಂತೋಷ ಉಂಟು ನಿಮ್ಮ ಹರುಷದಲ್ಲಿ ನನ್ನ ಉಸಿರಿರಲಿ ನಿಮ್ಮ ಹರುಷದಲ್ಲಿ ನನ್ನ ಉಸಿರಿರಲಿ ನಿನ್ನೆಲ್ಲ ಹಾರೈಕೆ ಈ ಹಾಡಿನಿಂದ ನೂರೊಂದು ನೆನಪು ಎದೆಯಾಳದಿಂದ ಹಾಡಾಗಿ ಬಂತು ಆನಂದದಿಂದ ಸಿಂಧೂರ ಬಿಂದು ನಗಲಮ್ಮ ಎಂದು ಎಂದೆಂದು ಇರಲಮ್ಮ ಈ ದಿವ್ಯ ಬಂದ ನೂರೊಂದು ನೆನಪು ಎದೆಯಾಳದಿಂದ ಹಾಡಾಗಿ ಬಂತು ಆನಂದದಿಂದ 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 ಓಕೆ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸೋ ಮಚ್ ಸರ್ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು
येऊंच्या सोनवरा मका मेळ दणपारा राखून राहुला हा वालेन्सिया सतई नाचताना गळाई करी नाचताना मेळ मका सुका नाचताना येऊंच्या सोनवरा मका मेळ दणपारा राखून राहुला हा वालेन्सिया सतई नाचताना गळाई करी नाचताना मेळ मका सुका नाचताना एल्वीरा एल्वीरा तू नाचता झाला हांव वीरा एल्वीरा एल्वीरा तू नाचता झाला हांव वीरा तमशे तमशे घाल तुझे उगऱ्या तोंडाचे पळून ते अपुरूबायेचे सदा नीत आतोराईन पळून तुका ते राखून राहुल्या डोळे हे मोजे तमशे तमशे घाल तुझे उगऱ्या तोंडाचे पळून ते अपुरूबायेचे सदा नीत आतोराईन पळून तुका ते राखून राहुल्या डोळे हे मोजे एल्वीरा एल्वीरा तू नाचता झाला हांव वीरा एल्वीरा एल्वीरा तू नाचता झाला हांव वीरा सतई नका गो बाई राखई नका गो लोकांक बाई उजोलाई गो बाप्पाकडे सांग वचून जावई ताका सोदला म्हूण सोदची नाका दुसरें कोणाय गो सतई नका गो बाई राखई नका गो लोकांक बाई उजोलाई गो बाप्पाकडे सांग वचून जावई ताका सोदला म्हूण सोदची नाका दुसरें कोणाय गो एल्वीरा एल्वीरा तू नाचता झाला हांव वीरा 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 देवान रसलो स्वर्गानि संसार चंद्रानि तारा वंसुल्या अंतरळा
देवान रसलो सरगान सोसार चंद्रानी तारा वसल्या अंतरळार मनुष्याक रसलो ताच्या सारख्या रूपार वाडा आणि चढा म्हूण सगळ्या संसारात देवान रचलो सर्गान संसार चंद्रानी तारा वसल्या अंतराळार मनुष्याक रचलो ताच्या सारख्या रूपार वाडा आणि चढा म्हूण सगळ्या संसारार देवान रचलो. एक दीस आदांक बरी न्हीद पडली त्या वेळार देवान ताची बोर काडली. एक दीस आदांक बरी न्हीद पडली त्या वेळार देवान ताची बोर काडली. काडलेल्या बोरयेची स्त्री एक घडली संसारार पयली आवय जावंक ती पावली. देवान रचलो सर्गान संसार चंद्रानी तारा वसल्या अंतराळार मनुष्याक रचलो ताच्या सारख्या रूपार वाडा आणि चढा म्हूण सगळ्या संसारार देवान रचलो. लग्नाचो बेसतो देवान घडलो पयलो नवरो जावन आदांक विंचुल्लो. लग्नाचो बेसतो देवान घडलो पयलो नवरो जावन आदांक विंचुल्लो. ताचे तान सगळो हो संसार भरलो सगळ्या संसारार आधार जावन तो उरलो. देवान रचलो सर्गान संसार चंद्रानी तारा वसल्या अंतराळार मनुष्याक रचलो त्या सारख्या रूपार वाडा आणि चढा म्हूण सगळ्या संसारार देवान रचलो. मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों
से। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। तेरी मोहब्बत से सांसें मिली है, सदा रहना दिल में करीब होके। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। तेरी चाहतों में कितना तड़पे हैं, सावन भी कितना तुझ में बरसे हैं। जिंदगी में मेरी सारी जो भी कमी थी, तेरे आ जाने से अब नहीं रही। सदा ही रहना तुम मेरे करीब होके, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। बाहों मेरी दे अब यारा जन्नत है, मांगी खुदा से तू वो मन्नत है। तेरी वफा का सहारा मिला है, तेरी ही वजह से अब मैं जिंदा हूँ। तेरी मोहब्बत से जरा अमीर होके, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीर